ओम स्वा सूर्यात्मने संकृष्णाय कायुष ओम भूर्भुवस्व प्रजापत्यात्मने वासुदेवाय कौचाय ओम सत्यात्मने नारायणाय अस्त्राय फट एतेषां मातृका मंत्राणाम् अंतर्यामी शिरसि दैवी गायत्री मुखे अजादिरूपे लक्ष्मी नारायणो देवता हृदये उद्यद्भास समाभास चिदानंदे कदेहवान् चक्रशंकदा पद्मधरोध्येयो अमीचरः लक्ष्मीधराभ्यामादिट्ट समूर्तिगणमध्यकः ब्रह्मवायुशिवायीश विपैचक्रादिकैर्भिः सेव्यमानोदिकं भक्त्या नित्यनिशेषशक्तिमान् साधुरूपा च पंचाशत् ज्ञानमुद्राभयोज्यताः टंकी दण्डी च धन्वी च तत्तद्युक्तास्तु वामतः ध्यायेन्द्रसिंहमृतरवित्ने ञानुप्रसक्तकरैर्ममतापराभ्यां चक्रं धरं च ददं प्रियासमेतं तिग्मांशुकोटिदिगतेज समग्रशक्तिम् अजादिरूपी लक्ष्मीनारायण प्रेण्यासि लक्ष्मीनारायण प्रीत्यर्थं मात्रकान्यासं करिष्ये ओम मजायन्मा शिरसि ओम आनन्दायन्मा सर्वस्मिन् मुखे ओम इन्द्रायन्मा दक्षिणनेत्रे ओम ईशायन्मा वामनेत्रे ओम मुक्रायन्मा दक्षिणकर्णे ओम मूर्जायन्मा वामकर्णे दक्षिणासा पड़े ओम रूम मृखायन्मा वामनासा पड़े ओम दृशायन्मा दक्षिणकपोले ओम मृजयन्मा वामकपोले ओम एकात्मनेन्मा ऊर्ध्वष्टे ओम मयूरायन्मा अधरोष्टे ओम मोजोभ्रतेन्मा ऊर्ध्वदन्तपङ्क्तो ओम औरसायन्मा अधोदन्तपङ्क्तो ओम मन्तायन्मा मूर्ध्नि
वाचे ओम दक्षिणबाहु संधि चतुर्षे अग्रे च ओम कं कपिलाय नमः ओम कं खपतये नमः ओम गरुडासनाय नमः ओम घर्माय नमः ओम साराय नमः वामबाहु संधि चतुष्टये अग्रे च ओम चंचार्वंगाय नमः ओम छन्दोगम्याय नमः ओम जनार्दनाय नमः ओम झाटितारे नमः ओम यमाय नमः ततो दक्षिणपाद संधिष्वग्रे च ओम टंटंगिने नमः ओम टंठलकाय नमः ओम टंडरकाय नमः ओम टंठरिणे नमः ओम टंडात्मने नमः वामपाद संधिष्वग्रे च ओम तंताराय नमः ओम तंतपाय नमः ओम तं दण्डिने नमः ओम धम धन्विने नमः नम्याय नमः ओम पंपराय नमः वाम दक्षिणकुशो ओम वश्वे ओम बलिने नमः पृष्ठे ओम भगाय नमः गुह्ये ओम मनवे नमः तुन्दे ओम मिद्याय नमः हृदि ओम रम रामाय नमः त्वचि ओम लं लक्ष्मीपते नमः चर्मणि ओम वराय नमः मांसे ओम शं शांत संविदे नमः रुद्रे चर्गुणाय नमः मेधसि ओम संसारात्मने नमः मज्जायाम ओम हंसाय नमः संदिशो मृणालुकाय नमः प्राणेम शं नरसिंहाय नमः जीवे मात्रकान्यासेन श्री लक्ष्मीनारायण प्रियताम ओम नमो नारायणाय ओम नमो नारायणाय ओम नमो नारायणाय ओम इति मंत्रेण प्राणायामः ओम भू अग्न्यात्मने निरुद्धाय हृदयाय नमः ओम भुवा वायुआत्मने प्रद्युम्नाय श्रिते स्वाहा ओम स्वाहा सूर्यात्मने संकर्षणाय श्रीकाय विड ओम भूर्भुस्वः प्रजापत्यात्मने वासुदेवाय कौचाय हुम ओम सत्यनारायणाय अस्त्राय फट एतेषां तत्त्वमन्त्राणाम् अन्तर्यामि शिरसि दैवी गायत्री छन्दा मुखे शक्त्यादि तत्त्वरूपिसि नारायणो देवता हृदये प्रधानोपमो वर्णानि द्विभुजान्यपशेषतः कृताञ्जलिपुटान्येव प्रधानन्तं हरिं प्रति तत्त्वान्तर्यामि श्री लक्ष्मीनारायण प्रेणया श्री लक्ष्मीनारायण प्रीत्यं तत्त्वन्यासं करिष्ये ओम प्राय शक्त्यात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओम प्राय प्रतिष्ठात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओम प्राय समिदात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओम प्राय स्फूर्त्यात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओम प्राय प्रवृत्त्यात्मे श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओम प्राय कलात्मे श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओम प्राय विद्यात्मे श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओम प्राय मत्यात्मे श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओम प्राय नियत्यात्मे श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओम प्राय मायात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओम प्राय कालात्मे श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओम प्राय पुरुषात्मे ब्रह्मवायुभ्यां नमः ओम प्राय अव्यक्तात्मे ब्रह्माणे भारतीभ्यां नमः दक्षिणबाहो ओम प्राय महदात्मे ब्रह्मवायुभ्यां नमः वामबाहो ओम प्राय अहंकारात्मे गरुडशिशिरुद्रेभ्यो नमः दक्षिणोरो ओम प्राय मनात्मे स्कन्देन्द्राभ्यां नमः वामोरो दक्षिणहस्तांगुष्ठादि पंचांगुलेषु ओम प्राय श्रोत्रात्मे दिग्देवताभ्यो नमः ओम प्राय त्वगात्मे प्राणाय नमः ओम प्राय चक्षुरात्मे सूर्याय नमः ओम प्राय जिह्वात्मे वरुणाय नमः ओम प्राय घ्राणात्मे शिभ्यां नमः ततो वामहस्तांगुष्ठादि पंचांगुलेषु ओम प्राय वागात्मने वन्नये नमः ओम प्राय पाण्यात्मे दक्षाय नमः ओम प्राय पादात्मने जयन्ताय नमः ओम प्राय पायवात्मने मित्राय नमः ओम प्राय उपस्थात्मने ततो दक्षिणपादांगुष्ठादि पंचांगुलेषु ओम प्राय शब्दात्मने बृहस्पति प्राणाभ्यां नमः ओम प्राय स्पर्शात्मने अपानाय नमः ओम प्राय रूपात्मने व्यानाय नमः ओम प्राय रसात्मने उदानाय नमः ओम प्राय गंधात्मने समानाय नमः ततो वामपादांगुष्ठादि पंचांगुलेषु ओम प्राय आकाशात्मने महागणपते नमः ओम प्राय वायुवात्मने प्रहोवायुवे नमः ओम प्राय तेजात्मने वन्नये नमः ओम प्राय अपात्मने वरुणाय नमः ओम प्राय पृथिव्यात्मने शनैश्चत्राभ्यां नमः तत्त्वन्यासेन श्री लक्ष्मीनारायण प्रियतां प्रीतो भवतु तत्सत् कृष्णार्पणमस्तु मूर्तयोष्टाभिध्येया चक्रशङ्कवराभयै युक्ता प्रदीपवर्णाभूषिताः ओम विश्वाय नमः शिरसि ओम नम तेजसाय नमः नेत्रयोः ओम प्राज्ञाय नमः नासायाम् ओम नान्तुर्याय नमः वाचि ओम राम आत्मने नमः हृदि ओम यम मंत्रात्मने नमः नाभो नाम परमात्मने नमः जान्वोः ओम यम ज्ञानात्मने नमः पादयोः ओम चक्रशङ्कवराभीति हस्तान्येतानि सर्वतः मूलरूपसवर्णानि कृष्णवर्णाशिकोच्यते पञ्चाङ्गन्यासं करिष्ये ओम कं कद्धोल्काय नमः हृदयाय नमः ओम महोल्काय मीरोदे स्वाहा ओम मीरोल्काय शुकाय विड ओम द्युल्काय कवचाय ओम सहस्रोल्काय अस्त्राय फट अस्य श्री नारायणाष्टाक्षर मंत्रस्य अंतर्यामि शिरसि दैवी गायत्री छन्दा मुखे श्रीमन्नारायणो देवता हृदये उद्यद्भासु समाभासु दानन्देकदेवान् चक्रशङ्कगदा पद्मधरोध्येयोमीश्वरः लक्ष्मीधराभ्यामाद्यप्तसमोतिगणमध्यकः ब्रह्मवायु शिवाहि च विपै चक्रादिकैरपि सेव्यमानोदिकं भक्त्या नित्यनिशेषशक्तिमान् मूर्तयोष्टाभिध्येयाश्चक्रशङ्कवराभयैः युक्ता प्रदीपवर्णाच सर्वाभरणभूषिताः ओम नमो नारायणाय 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 ओम ओम वेदव्यास अष्टाक्षर मंत्रस्य ब्रह्माशी गायत्री छन्दसि वेदव्यासो देवता न्यासे जपयुनुगः ओम हृदयाय नमः ओम याम शिरसे स्वाहा वेदव्यास शिकाय विड नमः कवचाय होम ओम शिकाय
व्याम नेत्राभ्याम वेद व्यासाय कवच नेत्रत्रय विष्ट ओम नमः अस्त्राय फट विज्ञान रोजी परिपूरितांतर बाह्याण्ड कोशम मरितोपलाभम तर्का भयेतम विदिशर्व पूर्व गीर्वाण विज्ञान दमानतोस्मि ओम व्याम वेद व्यासाय नमः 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 ओम ओम एतावान् समीमातोज्ञायांश्च पुरुषः पादोस्य विश्वा भूतानि त्रिपादस्याम तन्दिवे ओम नमो नारायणाय ओम अर्घ्यं समर्पयामि ओम त्रिपादूर्ध्व उदेत् पुरुषपादोसेह भवत् पुनः ततो विश्वं व्याक्रामत्साचनानजनेभिः ओम नमो नारायणाय ओम अर्घ्यं पाद्यं समर्पयामि ओम तस्माद् विराळ जायत विराजोऽधिपुरुषः सजातोऽत्यर्जितपश्चात् भूमिमतो पुरः ओम नमो नारायणाय ओम केशवाय नारायणाय आचमनं समर्पयामि ओम यज्ञमतन्वत वसंतो अस्यासीदाज्यं ग्रीष्मैद्मशरद्धविः ओम नमो नारायणाय ओम स्नानं समर्पयामि ओम तयज्ञं परिषि प्रोक्षन् पुरुषं जातमग्रतः तेन देव अयजन्त साज्ञार्जयसे ओम नमो नारायणाय ओम वस्त्रं समर्पयामि ओम तस्माद् यज्ञा सर्वतः सम्भृतं पशुदाज्यं पशून्तांश ग्रेवायव्यानारण्यान् ग्राम्याचे ओम नमो नारायणाय ओम समर्पयामि ओम तस्माद् यज्ञा सर्वतरचः सामान् यदिरे छन्दांसि यदिरे तस्माद् यजुस्तस्माद् जायत ओम नमो नारायणाय ओम गन्धं समर्पयामि ओम तस्माद् अश्वा जायन्त एके चोभयाततः गावोः यदिरे तस्मात् जात अजावयः ओम नमो नारायणाय ओम पुष्पं समर्पयामि आवरणपूजां करिष्ये मध्ये ओम नारायणाय नमः वामे लक्ष्मी नमः दम्धराय नमः प्रथमां समर्पयामि ओम कं कन्नचो ओम कं कद्धोलकाय नमः ओम महोलकाय नमः ओम मीरोलकाय नमः ओम जंजुलकाय नमः आग्नेयादिगुणेषु ओम सं सहस्रोल्काय नमः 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 द्वितीयावरणं समर्पयामि पूर्वादिचतुर्दिक्षो ओम वासुदेवाय नमः ओम सं संकर्षणाय नमः ओम प्रद्युम्नाय नमः ओम मनिरुद्धाय नमः ओम मायाय नमः ओम जंजेयाय नमः ओम कंकृत्यै नमः ओम शां शान्त्यै नमः तृतीयावरणपूजां समर्पयामि पूर्वादिचतुर्दिक्षो द्वौ कोणेषु च एकैकम् ओम कें केशवाय नमः ओम नाम नारायणाय नमः ओम मां माधवाय नमः ओम गं गोविन्दाय नमः ओम विष्णवे नमः ओम मधुसूदनाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः ओम श्रीं श्रीधराय नमः ओम ऋषिकेशाय नमः ओम पद्मनाभाय नमः ओम दाम दामोदराय नमः चतुर्थावरणं समर्पयामि पूर्वादिचतुर्दिक्षु द्वौ कोणेषु च एकैकम् ओम मत्स्याय नमः ओम कुंकूर्माय नमः ओम वराहाय नमः ओम नाम नरसिंहाय नमः ओम वामनाय नमः ओम भाम भार्गवाय नमः ओम राम राघवाय नमः ओम कं कृष्णाय नमः ओम बुद्धाय नमः ओम कं कल्किने नमः ओम अनंताय नमः विश्वरूपाय नमः पंचमावरणपूजां समर्पयामि पूर्वादिचतुर्दिक्षो ओम अनंताय नमः ओम ब्रह्मणे नमः ओम वायवे नमः ओम ईशानाय नमः अग्न्यादिकोणेषु ओम मारुण्यै नमः ओम गां गायत्र्यै नमः ओम भाम भारत्यै नमः ओम किं गिरिजाय नमः देवसागरुडाय नमः तद्वां पार्श्वे ओम सौपर्णे नमः षष्ठावरणं समर्पयामि पूर्वादिक्षो ओम इन्द्राय नमः ओम अग्नये नमः ओम यमाय नमः ओम निरते ओम अरुणाय नमः ओम वायवे नमः ओम सोमाय नमः ओम ईशानाय नमः ओम अनंताय नमः ओम ब्रह्मणे नमः सप्तमावरणपूजां समर्पयामि ओम यत् पुरुषं यत् अधोगतिधाव्य कल्पयन् मुखं किमस्य कौ बाहुका उरुपादाउ चेते धूपं समर्पयामि ब्राह्मणोऽस्य मुखमासीत् बाहुराजन्यकृतः उरु तदा स यद्वैष पद्भ्यां शूद्रो अजायत ओम नमो नारायणाय ओम दीपं समर्पयामि चन्द्रमा मनसो जातश्चक्षो सूर्यो जायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत ओम नमो नारायणाय ओम नैवेद्यं समर्पयामि ओम नाभ्यासीदन्तरिक्षं शीर्ष्णोद्यौ समावर्तत पद्भ्यां भूमिर्दिशश्रोत्रा तथा अकल्पयन् ओम नमो नारायणाय ओम ताम्बूलं समर्पयामि ओम सप्तास्यासन परिधे त्रिसप्तसमिता तथा देवाय यज्ञन्तन्वाना भद्नं पुरुषं पशुम् ओम नमो नारायण नीराजनं समर्पयामि ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेह नाकं महिमानः सजन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः ओम नमो नारायणाय ओम मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि यानि कानि च पापानि जन्मान्तर्गतानि च तानि तानि विनश्यन्ते प्रदक्षिणं पदे पदे नमोऽस्तुनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोर्भावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते कोटियुगधारिणे नमः ओम नमो नारायणाय ओम प्रदक्षिण नमस्कारां समर्पयामि कलशकीर्तिमायुष्यं प्रज्ञामि श्रियम्बलं योगितां पापहानिं च पुण्यवृद्धिं च साधयेत् सर्वक्षेत्रमयोस्मात् सर्वतीर्थमयोतः ततो हरिप्रियो सिद्धं पूर्णकुम्भनमोदे प्रार्थनां समर्पयामि स्पृष्ट्वात् कलशं मूलं जपेत् द्वादशकङ्कया ओम नमो नारायणाय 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 ओम कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयेत् अनेन कलशपूजाराधनेन भगवान् श्रीमन्नारायण प्रियतां प्रीतो भवतु तत्सत् श्रीकृष्णार्पणमस्तु
तंत्रदैवत्यं मध्यं ओम स्नानी शंकलशोदकेन शंकमधरण्या शंकमापूर्य ओम पांचजन्याय विद्मे पावमानाय धीमहि ओम पांचजन्य प्रचोदयात् ओम पांचजन्याय विद्मे पावमानाय धीमहि तन्न शंकर प्रचोदयात् ओम पांचजन्याय विद्मे पावमानाय धीमहि तन्न शंकर प्रचोदयात् शंख पद्म गरुड़ सुरभिमुद्रा प्रदर्श्य ओम नमो नारायणाय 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 ओम शंकरदेवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहनं समर्पयामि आसनं समर्पयामि पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनं समर्पयामि मधुपर्कं धर्मित्यष्टोपचारार्थे तुलसीदलं समर्पयामि ततोऽन्यकलशेषु तुलसी पुष्पं निधाय तेनोदकेनोद्धरण्या पञ्चपात्राणि पूरयेत् अर्घ्यं वायुपदे प्रोक्तं नैवेद्यं पाद्यमेव च ईशे त्वाचमनीयं च स्नानीयं चाग्निकोणके मध्ये द्वे सर्वपात्राणां शुद्धतो येन पूरेत् एकं मधुप्रकेन्यत् पुनराचमनाय च इति यथास्थानं निधाय अर्घे श्रियै नमः पाद्ये सरस्वत्यै नमः आचमने रत्यै नमः मधुपर्के पितामहे नमः पुनराचमनीये शान्त्यै नमः स्नानपात्रे वरुणाय नमः अर्घे दानमुद्रा पाद्ये ज्ञानमुद्रा ने गोकर्णमुद्रा हंसमुद्रा मुद्रा प्रदर्श्य मूलेन अष्टवारम् अभिमन्त्र्य ओम नमो नारायणाय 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 ओम क्षीरे ओम गोविन्दाय नमः दधिनि वामनाय नमः घृते ओम विष्णवे नमः मधुनि मधुसूदनाय नमः शर्कराय अच्युताय नमः पंचामृत देवताभ्यो नमः सर्वोपरि तुलसीदलं समर्पयामि मूलेन अष्टवारम् अभिमन्त्र्य ओम नमो नारायणाय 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 ओम पीठपूजां करिष्ये मूलपीठमध्ये मूलमन्त्रेण ओम नमो नारायणाय ओम पंपरदेवताय नमः देवसव्य गुरुभ्यो नमः दक्षिणें सर्वदेवताभ्यो नमः पुनः सर्वगुरुभ्यो नमः आग्नेयादिकोणेषु पादादुभागे मुखं गरुडाय नमः मे वेदव्यासाय नमः दुर्गाय नमः सरस्वत्यै नमः पादोर्ध्वभागे तेष्वेव कोणेषु धर्माधिपते ओम यम यमाय नमः ज्ञानाधिपते ओम वायवे नमः वैराग्याधिपते शिव शिवाय नमः ऐश्वर्याधिपते इन्द्राय नमः पुरादिफलकेषु अधर्माधिपते निरते नमः अज्ञानाधिपते दुर्गाय नमः अवैराग्याधिपते कामकामाय नमः अनेश्वर्याधिपते रुद्राय नमः मध्ये परम पुरुषाय नमः तदुपरि आधार रूपिण्यं शं शक्तेन नमः तदुपरि ओम आयुकूर्माय नमः तदुपरि ओम अनन्ताय नमः तदुपरि पृथिव्यै नमः तन्मध्ये क्षीं क्षीरसागराय नमः तन्मध्ये श्वें श्वेतद्वीपाय नमः तन्मध्ये दिव्यरत्नमहामण्डपाय नमः तन्मध्ये ओम पद्माय नमः तन्मध्ये शक्रणो पद्मं ध्यात्वा तन्मध्ये सूर्यमण्डले ओम नाम नारायणाय नमः तदुपरि सोममण्डले ओम विष्णवे नमः तदुपरि उदाचनमण्डले देव सर्वे सत्वाभिमानिने ओम श्रीं श्रियै नमः दक्षिणे रजोभिमानिने ओम भूं भूम्यै नमः प्रटे तन्नमोभिमानिने ओम दुर्गाय नमः पुरादि सोपानेषु ओम आत्मने नमः ओम मंत्रात्मने नमः ओम परमात्मने नमः ओम ज्ञानात्मने नमः पद्मस्य पुरादशदलेषु तन्मध्ये च ओम विमलायै नमः ओम उत्कर्षिण्ये नमः ओम ज्ञानाय नमः ओम क्रीं क्रियाय नमः ओम योगाय नमः प्रव्यै नमः संसत्याय नमः ओम ईशानाय नमः अनुग्रहाय नमः तदुपरि योगपीठ स्वरूपात्मने अनन्ताय नमः विष्णोरासन भूताय दिव्यरत्नमयाय च प्रधान पुरुषेशाय महापीठाय ते नमः इति पीठदेवता आवाह्य आसनादिकं देवेन स दद्यात् मूलेन प्राणायामः उद्यद्भासु समाभासु चिदानन्दिकदेहवान् चक्रशङ्कगदा पद्मधरोध्येयो हमीश्वरः लक्ष्मीधराभ्याम् आचित्तस्य मूर्तिगणमध्यकः ब्रह्मवायुशिवाहीश विपैचक्रादिकैरपि सेव्यमानोऽधिकं भक्त्या नित्यनिशेषशक्तिमान् मूर्तयोष्टापिध्येयाश्चक्रशङ्कवराभयैः युक्ता प्रदीपवर्णा च तन्वाभरणभूषिता विज्ञानरोजे परिपूरितान्तर्बाह्याण्डकोशं हरितोपलाभम् तर्काभयेतं विधि सर्वपूर्वगीर्वाणविज्ञानदमानतोऽस्मि ये हि मम रत्तद्मसितश्रीपुरुषोत्तम आवाहयामि त्वां प्रतिमायां रमापते महात्मा देवानां भुवनस्य गर्भोयतावचञ्चरति देव एषः घोषा इदस्य शन्विरेण रूपं तस्मै माताय हविषा विधेम मम रत्पद्मस्य मुख्यप्राणान्तर्गत श्रीवेदव्यास यहि आगच्छ भगवन्तं श्रीमन्नारायणम् आवाहयामि ॐ सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपाद स भूमिं विश्वतो व्रत्वात्यतिष्ठदशाङ्गुलम् ॐ नमो नारायणाय ॐ आवाहयामि आवाहितो भव संस्थापितो भव सन्निहितो भव सन्निरुद्धो भव सन्मुखो भव अवकुण्ठितो भव पूजाङ्गराणवरदो भव प्रसीद प्रसीद ॐ पुरुष एवेदं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम् उदाम्रतत्त्वशेषानो यदन्येनातिरोहति ॐ नमो नारायणाय ॐ श्रीवेदव्यासाय नमः आसनं समर्पयामि ओम मूलेन प्राणायाम ओम नमो नारायणाय ओम नमो नारायणाय ओम नमो नारायणाय ओम
ओम भू अज्ञात्मने वासुदेवादिकासुर रक्तपिताशलोज्ज्वलाः चक्रशङ्खदाब्देद प्रथमो मुसलीहले चक्रत्वपरतति यशान्गमानमान शशङ्खचक्रस्तुर्यासो चक्रशङ्खाच चर्मवान् ओम भू अज्ञात्मने अनिरुद्धाय हृदयायन्म ओम भुवा वायुआत्मने प्रद्युम्नाय शरसे स्वाहा ओम स्वाहा सूर्यात्मने संकृष्णाय गायुड ओम भूर्भुवस्सुवः प्रजापत्यात्मने वासुदेवाय कौचाय ओम सत्यनारायणाय अस्त्राय फट एतेषां मातृका मन्त्राणाम् अन्तर्यामि श्री देवी गायत्री मुखे रूपी लक्ष्मी नारायण देवता हृदये उद्यद्भासोन्माभासदानन्दे कदेहवान् चक्रशङ्करदा पद्मधरोध्येयो अमीश्वरः लक्ष्मीधराभ्यां मातृष्टस्वमूर्तिगणमध्यगः ब्रह्मवायुशिवाहि चक्रादिकैरपि सेव्यमानोऽधिकं भक्त्या नित्यनिशेषचक्रमान् तादृरूपादिमञ्जाश ज्ञानमुद्राभयोद्यताः टङ्की दण्डी च दण्डिमे च तत्तद्युक्ता तु वामतः ध्यायेद्रसिंहमरुतर्ववित्नेतं जानुप्रसक्तकरैग्ममतापराभ्यां चक्रं दरं च ददं प्रियासमेतं दिग्मांशकोटिदिगतेज समग्रशक्तिं अजादिरूपी लक्ष्मीनारायण प्रेरणा श्री लक्ष्मीनारायण प्रीतं मातृकान्यासं करिष्ये ओम मम जायन्मा शिरसि ओम आनन्दायन्मा सर्वस्मिन्मुखे ओम इन्द्रायन्मा दक्षिणनेत्रे ओम ईशायन्मा वामनेत्रे ओम मुग्रायन्मा दक्षिणकर्णे ओम मूर्जायन्मा वामकर्णे ओम मृत्युम्भरायन्मा दक्षिणकर्णे पटे ओम मृखायन्मा वामनाथपटे ओम मृषायन्मा दक्षिणकपोले ओम मृजयन्मा वामकपोले ओम मेकात्मनेन्मा ऊर्ध्वटे ओम मयूरायन्मा ओम जोभ्रतेन्मा ऊर्ध्वदन्तपङ्क्तो ओम ऊरसायन्मा अधोदन्तपङ्क्तो ओम मन्दायन्मा मूर्ध्नि ओम महार्धगर्भायन्मा वाचि दक्षिणबाहु सन्देशग्रे च ओम कं कपिलायन्मा ओम कं कपतेन्मा ओम गरुडासनायन्मा ओम कं धर्मायन्मा ओम सारायन्मा वामबाहु सन्धि चतुष्वे अग्रे च ओम जन्चार्मङ्गायन्मा ओम छं छन्दोगम्यायन्मा ओम जन्जनार्दनायन्मा ओम जन्झाटितारेन्मा ओम यञ्यमायन्मा ततो दक्षिणहस्तपाद सन्देशग्रे च ओम टण्टङ्गिनेन्मा ओम टण्ठलकायन्मा ओम टण्ठरकायन्मा ओम टण्ठरिणेन्मा ओम टण्णात्मनेन्मा ततो वामपाद सन्देशग्रे च ओम तन्तारायन्मा ओम तन्थपायन्मा ओम तन्दण्डिनेन्मा ओम तन्धन्विनेन्मा ओम पं परायन्मा दक्षिणपार्श्वे ओम पं फलिनेन्मा वामपार्श्वे ओम पं बलिनेन्मा पृष्ठे ओम पं भगायन्मा गुह्ये ओम पं मनवेन्मा कुन्दे ओम यं यज्ञायन्मा हृदि ओम रं रमायन्मा त्वचि ओम लं लक्ष्मीपतेन्मा चर्मणि ओम मरायन्मा मांसे ओम शं शान्तसविदेन्मा रुद्रे ओम शं षड्गुणायन्मा मेरसि तारात्मनेन्मा मज्जायन्मा महंसायन्मा अस्तु सन्दिशो ओम रं लाडुकायन्मा प्राणे ओम शं नृसिंहायन्मा जीवे मातृकान्यासीन श्री वेदव्यास प्रियतां प्रीतो भवतु सजे कृष्णार्पणमस्तु ओम नमो नारायणाय ओम नमो नारायणाय ओम नमो नारायणाय इति मन्त्रेण प्राणायामः ओम ओम भू अज्ञात्मने अनिरुद्ध हृदयाय नमः ओम भुवात्मने प्रद्युम्नाय श्रते स्वाहा ओम स्वाहा सूर्यात्मने संकृष्णाय गायुड ओम भूर्भुवस्सुवः प्रजापत्यात्मने वासुदेवाय कवचाय हुम सत्यनारायणाय अस्त्राय फट एतेषां तत्त्वमन्त्राणाम् अन्तर्यामि ऋषि शिरसि दैवी गायत्री मुखे शक्त्यादि तत्त्वरूपिसि नारायणो देवता हृदये प्रधानोपमौर्णानि दुजान्यपशेषतः कृताञ्जलिपुटान्येव प्रधानं तं हरिं प्रति तत्त्वान्तर्यामि श्री लक्ष्मीनारायण प्रेरणया तत्त्वान्तर्यामि लक्ष्मीनारायण प्रीत्यर्थं तत्त्वन्यासं करिष्ये ओम प्राय शक्त्यात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओम प्राय प्रतिष्ठात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओम प्राय संविदात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओम प्राय स्फूर्त्यात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओम प्राय प्रवृत्त्यात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओम प्राय कलात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओम प्राय विद्यात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओम प्राय मत्यात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओम प्राय नियत्यात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओम प्राय मायात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओम प्राय कालात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ओम प्राय पुरुषात्मे ब्रह्मवायुभ्यां नमः ओम प्राय अव्यक्तात्मे ब्रह्माणि भारतीभ्यां नमः दक्षिणबाहो ओम प्राय महत्वात्मे ब्रह्मवायुभ्यां नमः वामबाहो ओम प्राय अहंकारात्मे गरुडशशिरुद्रभ्यो नमः दक्षिणोरौ ओम प्राय मनात्मे सन्देन्द्राभ्यां नमः वामोरौ दक्षिणहस्ताङ्गुष्ठाय पञ्चाङ्गुलीषु ओम प्राय श्रोत्रात्मे दिग्देवताभ्यो नमः ओम प्राय त्वगात्मे प्राणाय नमः ओम प्राय चक्षुरात्मे सूर्याय नमः ओम प्राय जिह्वात्मे वरुणाय नमः ओम प्राय घ्राणात्मे अश्विभ्यां नमः ततो वामहस्ताङ्गुष्ठादि पञ्चाङ्गुलीषु ओम प्राय त्वागात्मे मन्नये नमः ओम प्राय पाण्यात्मे दक्षाय नमः ओम प्राय पादात्मे जयन्ताय नमः ओम प्राय पायवात्मे मित्राय नमः ओम प्राय उपस्थात्मने मनवे नमः तदु दक्षिणपादाङ्गुष्ठादि पञ्चाङ्गुलीषु ओम प्राय शब्दात्मने बृहस्पति प्राणाभ्यां नमः ओम प्राय स्पर्शात्मने अपानाय नमः ओम प्राय रूपात्मने व्यानाय नमः ओम प्राय रसात्मने उदानाय नमः ओम प्राय गन्धात्मने समानाय नमः ततो वामपादाङ्गुष्ठादि पञ्चाङ्गुलीषु ओम प्राय आकाशात्मने महागणपतये नमः ओम प्राय वायुवात्मने प्रहोवायुवे नमः ओम प्राय तेजात्मने वन्नये नमः ओम प्राय अपात्मने वरुणाय नमः ओम प्राय पृथिव्यात्मने शनैश्चरधराभ्यां नमः तत्त्वन्यासेन श्री वेदव्यासमूर्ति प्रियतां तत्सते कृष्णार्पणमस्तु मूर्तयोष्टाभिध्येयाः चक्रशृङ्गवराभ्यां युक्ता प्रदीप वर्णा च वर्णभूषिताः वर्णन्यासं करिष्ये ओम विश्वाय नमः शिरसि ओम नम तेजसाय नमः नेत्रयो ओम प्राज्ञाय नमः नासाय ओम नाम तुर्याय नमः वाचि ओम रामात्मने नमः हृदि ओम यम मंत्रात्मने नमः नाभो ओम नाम परमात्मने नमः जानो ओम यम ज्ञानात्मने नमः पादयोः
चक्रशृङ्गवराभीति अस्मान्नेतानि सर्वशः मूलरूपसवर्णानि कृष्णवर्णाशिकोच्यते पञ्चाङ्गन्यासङ्गृहीषे ॐ कद्धोल्काय हृदयाय नमः ॐ महोल्काय शिरसे स्वाहा ॐ मीरोल्काय शिखाय विट ॐ जुल्काय कौचाय होम ॐ सहस्रोल्काय अस्त्राय फट अस्य श्रीनारायणाष्टाक्षरमन्त्रस्य अन्तर्यामी ऋषि शिरसि दैवी गायत्री चन्दामुखे श्रीमन्नारायण देवता हृदये उद्यद्भाससमाभासचिदानन्देकदेहवान् चक्रशृङ्गगदा पद्मधरोध्येयोऽमीश्वरः लक्ष्मीधराभ्यामाद्यष्टसमूतिगणमध्यकः ब्रह्मवायुष्वायुष्वपै चक्रादिकैरपि सेव्यमानोदिकं भक्त्या नित्यनिशेषशक्तिमान् मूर्तयोष्टापिध्येयाश्चक्रशङ्कवराभयैः युक्ता प्रदीपवर्णा च सर्वाभरणभूषिता ॐ नमो नारायणाय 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 ॐ ओस्य श्री वेदव्यास अष्टाक्षर मंत्रस्य ब्रह्मर्षि गायत्री श्री वेदव्यासो देवता न्यासी जपेनुकः ओम यां हृदयाय नमः ओम वेदव्यासाय शिरसे स्वाहा ओम नमः शिखाय विट ओम यां कौचाय होम ओम वेदव्यास नेत्राभ्यां विट ओम नमः अस्त्राय फट विज्ञान रोचि परिपूरितांतर माह्याण्डकोदं परितोपलाभं तर्काभयेन्मितं मरिधर्वपूर्वगीर्वाण विज्ञानदमानतोऽस्मि ओम यां वेदव्यासाय नमः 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 ओम सानिध्यं गुरुदेवेश सर्वसम्पत्करो मम विभो सकललोकेश कृष्ण विष्णु हरे प्रभो त्वां भक्त्या पूजयाम्यद्य भोगैरर्घ्यादिविक्रमात् पूजावसानपर्यन्तमत्तस्थित्वा जनार्दन भक्तस्य मम पूजा त्वं गृहीत्वा पाहि मां प्रभो नारायण नमस्ते तु प्रणतादिप्रणाशन प्रसन्नो भव मे नित्यं कृपया भक्तवत्सल शङ्खजगदा पद्मादिभ्यो नमः आयुधान्याभरणादीनि विसृजेत् तम जलस्नानमागच्छेति विज्ञाप्य ओम एतावानस्य महिमातो ज्ञायांश्च पुरुषः आदोस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि ओम अस्मिन् राटे प्रियमावेशयाम्यतो देवी प्रतिपश्याम्यापः दक्षिणं पादं दधामि वर्धयामि पूर्वमन्यं परमन्यं पादावनिर्गे देवाराज्ञगुप्त्याभयस्यावरुध्यै ओम नमो नारायणाय ओम लक्ष्मी अग्नेन अर्घ्यं समर्पयामि ओमस्मिन् राटे ओम त्रिपादोर्ध्वमुदे पुरुषपादो देहा भवत्पुनः विष्णुं व्यासनामकाशनाञ्जनेभिः ओम नमो नारायणाय ओम सरस्वती अग्नेन पाद्यं समर्पयामि तस्माद्विराजोजायत विराजोधि पुरुषः प्रजातोऽत्यर्घपश्चात् भूमिमतो पुरः ओम जन्नो देवी रविष्टय आपो भोन्मीते तयो रविन्द्रावन्तनः ओम नमो नारायणाय ओम गतिहस्तेन आचमनीं समर्पयामि ओम सुवातारदायते मधुक्षनिन्धवः माध्वीरसन्तोषधीः मधुनक्तमधुशतमधुमस्वार्धिवोरजाः मधुद्यौरस्नपिता मधुमानवनस्पति मधुमावसूर्याः माध्वीर्गावो भवन्तनः ओम नमो नारायणाय ओम पितामहमधुप्रकर्तानं समर्पयामि मूलेन ओम नमो नारायणाय ओम शान्त्यतेन पुनराचमनीं स्नानं समर्पयामि पञ्चामृतैः तपयिष्ये ओम आज्ञायतमे देविश्वतस्वतकृष्णा भवावाचतर्वते रामदेव समस्रोतं देवस्य पितृस्य पयोददामि देवेश नानातं प्रतिपयताम् ओम नमो नारायणाय ओम क्षीरस्नानं समर्पयामि क्षीरस्नानं समर्पयामि ओम आज्ञायतमे देविश्वतस्वतकृष्णा भवावाचतर्वते क्षीरस्नानं समर्पयामि नमो नारायणाय ओम क्षीरस्नानं समर्पयामि ओम दधिक्रावणो कार्यं चित्तोरश्वस्य वाजिनाः दुराभिनो मुखाकरतृणायूरिदार्जित ओम नमो नारायणाय ओम दधिस्नानं समर्पयामि दधिस्नानं गोदकस्नानं समर्पयामि ओम तन्मे विजगतमद्यो देखते चतुर्गतमस्धाम अनुष्वधमावमादय स्वाहा ततमोषभवक्य हव्यस्म आद्यं पुराणामारम् आद्यं नित्ये प्रतिदम् आद्यं परमं प्रदत्तानाथं प्रतिगृह्यताम् ओम नमो नारायणाय ओम ऋतस्नानं समर्पयामि ऋतस्नानं समर्पयामि ओम मधुवातार्तायते मधुगृन्धवः माध्वीनसन्तोषधीः मधुनक्ता मधुशतो मधुमत्कारं गौरजाः मधुद्यौरस्त्रपिता मधुमान्नवनस्पति मधुमामधुसूर्यः
दीर्घावो भवन्तु नः सर्वौषधमुत्ततीशदर्शमदो नानासन्निप्रेक्षामि ते कृतयानिधे ओम नमो नारायणाय ओम मधुस्नानं समर्पयामि मधुस्नानं मोदकस्नानं समर्पयामि ओम स्वादुपवतु दिव्याय जन्मने स्वादृताय सुहृदीतनामे स्वादृनित्राय वरुणाय वायुवे प्राग्मतये मधुमावदाख्यः युक्तजन्मसमुद्रं दिव्यजन्मरया हरिम् आपयामदादेव प्रीतो भवतुरेश्वर ओम नमो नारायणाय ओम शर्करास्नानं समर्पयामि शर्करास्नानं मोदकस्नानं समर्पयामि ओम नमो नारायणाय ओम गन्धस्वानानुराधश्यां नित्यपुनान्तरीजीम ईश्वरीभूतानां दामि होम भेष्यम् ओम नमो नारायणाय मोदकस्नानं समर्पयामि अस्तुष्यं देवाय नमः असंतो अस्यासि गाजन् ग्रीष्मैर्मचरद्धभिः ओम दार्शनीर्षापोषतपाद भूमिं विश्वतो वन्दाचौचपज्ञाङ्गुलम् पूजये वेदं धर्मं यद्धोतमित्रभव्यं ताम्रसत्त्वशेषामृतन्नेनातिरोहति एतावादशभिमातोऽध्यायां च पुरुषः आदोष विश्वा भूतानि त्रिपादस्यापृथिवी त्रिपादूर्धमुदे पुरुषभागो देहाभवत्नाः ततो विश्वव्याप्रामसाचनानगरेऽपि तस्मात् विराडजायत विराजोऽधिपुरुषः प्रजातोऽध्यजात् भूमिमतो पुरः यत् पुरुषेण विजा देवायज्ञमतन्वत तन्तो अस्यासि राज्यं ग्रीष्मैत्मचरद्धभिः नैयज्ञं वैश्यप्रौकन्तुषं जातमकृतः तेन देवा यजन्त साध्यार्चयते तस्माज्ञासरोतसम्भ्रतमिषदाज्यं वसूनां च दैवायव्या नान्यान् प्राप्याते तस्माज्ञा सर्वौतरचस्सामान्वित्रे तन्नाच्चित्रे तस्मात् जायत तस्मादश्वा जायन्त एकेजोभयागतः गावोह युत्रे तस्मात् जाता जातयः यत् पुरुषं तदुपतिप्राच्यतमेन मुखं किमध्यको बाहु गावु उपादाव्येते प्राप्तोचन्तमादि बाहु राजन्यतः स्वयं पद्यां सुतो जायत चन्द्रमामृतो जातश्चक्रो सूर्यो जायत मुखादित्वजाग्निश्च प्राणात् वायुर्जायत नाभ्यासिदर्शने कक्षीयत्नोद्यौतमवरुद पद्यां भूमिश्चो भवता भूतः कल्पयन् सप्तास्यागनिप्रदन्तसुतमिषक्ताः देवायचिन्तन्मानापत्सन्तोजं पशुं यज्ञेन यज्ञपयजन्त देवात्तान् कर्माणि कृतमान्यासन् देहनाथं महिमानप्रजन्यत्र पूर्वे तात्यासन्ति देवाः मतो देवः वन्दने विष्णुचक्रमे पृथिव्यासप्रधामभिः इदं विष्णुचक्रमे तैनानिकदेवतम् अमूल्यमध्यमांसरे त्रीणि पदाविचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः अतो धर्माणि धारयन् विष्णो कर्माणि पश्यते व्रतानि तत्त्वजे इन्द्रस्य इत्यर्थका तद्विष्णो परमं पदं पश्यति सूरयाः दिवीव चक्षुरात तम् तद्विप्रादुपन्यो जाग्रमांसं सलिन्धते विष्णो यत्परमं पदम् ॐ धर्मासमं तद्विष्णुव्यापदन्मात्र एकाजगाम जीवत्वयोज्ञानन्दसेवासहतामानमर्कम् तिस्रो देशाय निरदीर्घचतुर्भिः जानन्ति वन्नायः नासान्निते किलदानप्रयेषु यागुहेषु देशो चतुष्कसदायो निष्ठमेषागतप्रतीकामो युनानि वन्दे प्रज्ञान्तप्रणामनामकेतस्य देवासहजरेभागमेम एकसुपर्णसुप्रमापि वेचनं विष्णुभुवनश्चे तत्पाकिरमसपश्यन्तमातरे सौरेणि मातर्म सुपर्णमित्राकवयतभिरेकं सन्तमो दातोपयन्ते चन्दांस्यतदात्पार्षनित्यं विमायकवयोप्रीचरत्नामाभ्यां प्रसम्मदाने चतुर्दशान्ये महिमानोच्चतं धीरा भार्यापणयन्त आपणानुदीर्घयावत्यावत्यावत्तावत् सदा महिमानसंयावद्विषितं तावद्दीवास कश्चन्द्रसंयोगमावेत धीरकोदेश्यां प्रतिभाजं प्रपाद प्रवृत्तिजामष्टमन्त्रुण्यमायकस्युतैत्रकायसुविद भूम्यासुतं प्रेकेजन्तुरागोतो समासुराय विभाजन्ते प्रविदाय मुखोऽभिहर्म्येकितः भवसतोमन्दितमितुमन्तुमन्तुमेन्द्रवाजेन्द्रकायव येषुतालोकनित्यमाचित्रा वायुमतिव रावणात्मविदुतपवित्रमनुविदात्मदेवीयम् हे चतुर्नविदुतपवित्रमितिराजस्योहापरमवेम रत्ये चतुर्नकभेषुण्डव्यमाभिः ओमानुदस्यहि ओमानुष्यतिरपतिदेवदत्मयपोदमुनात्मः यत्ते पवित्रमतिष्यत्यन्तमतेन यत्ते पवित्रमस्तिवदन्यतेन प्रीणमतवयेपुलिनः उपाभ्यां देवदत्तपवित्रविदजपां पुरे विकृताः विष्णुदेवदत्तमध्ये अग्रे दशयै पुलिनः परन्तु मां देवजनामृतोऽसोऽध्या विश्वे देवापुरितमाजातवेदप्रीमां प्रत्यायतपुरुम विश्वेभिरौषभिः देवेभ्य उत्तमः अगन्नमचित्रा सोन्मः अलाय सकलचोदनाथनमदेवतोम आगुदिदेवदेव सोमः ॐ नारायणाय नमः उपजाय नमः आनन्दाय नमः इंद्राय नमः बीजाय नमः इंद्राय नमः बीजाय नमः तत्राय नमः मृगाय नमः विष्णुदेवात्मने महिराय नमः ओजोभ्रदे नमः औरसाय नमः मोजपदे नमः मूर्धाय नमः मंताय नमः हर्षकर्थाय नमः ओम कन्तपिदाय नमः कन्तपदे नमः कृतासने नमः धर्माय नमः उदाराय नमः चारुणाय नमः चन्द्रोमत्याय नमः जन्यनाथनाय नमः जाडुकारे नमः शक्तिने नमः भरताय नमः भरताय नमः हरिणे नमः नाथने नमः ताराय नमः बद्धपाय नमः धन्यने नमः धन्यने नमः नम्याय नमः पराय नमः पलिने नमः पलिने नमः
विक्रमाय नमः महामने मुखी धर्महि केशव नमः महाभक्तां कामोगाय नमः संगतर्षाय नमः देवंतं प्रतिनामकर्षाय नमः पुरुषोत्तमाय नमः प्रेमाय नमः नामचिताय नमः जनाय नमः वेदाय नमः हम हराय नमः कृष्णाय नमः महात्मे नमः रात्रे नमः परमात्मे नमः ज्ञानात्मे नमः देवंतं प्रतिनामकर्षाय नमः विश्वाय नमः तेजाय नमः प्रापाद्याय नमः सूर्याय नमः जय नमः सोमाय नमः वराहाय नमः नागाय नमः ओम महामनाय नमः भार्गवाय नमः राघवाय नमः सूर्याय नमः सूर्याय नमः नमः सूर्याय नमः ओम ओम नमो नारायणाय ओम महाभिषेक स्नानं समर्पयामि ग्रह ओम तदस्तु मित्रावृणा तदग्निशयोरस्मभ्यामिदमस्तु शस्त्रम् अशीमहि गादमप्रतिष्ठान् नमो दिवे बृहते साधनाय ग्रह वै प्रतिष्ठा सूक्तं तत्प्रतिष्ठितमया वाचा श्रोतव्यम् तस्माद्यदि विदुरैव पशून्लभते ग्रहाणे वै नानाजिगमिषति ग्रहाय पशूनां प्रतिष्ठा सुप्रतिष्ठितमस्तु ओम तयज्ञं वरिषे प्रोक्षन् पुरुषं जातमकृतः तेन देव अयजन्त साध्यार्जयस्ये ओम योस्नानि पीवसावसाते उरच्छिद्रामन्तवो सर्गाः अवातिरतमन्द्रोतानि विश्वरतेन मित्रावृणा सचेते ओम नमो नारायणाय ओम वस्त्रयुग्मं समर्पयामि आचमनाते जलं दत्त्वा ओम नमो नारायणाय ओम किरीटादिभूषणं समर्पयामि ओम निघ्नतीं दत्त्वा ओम तस्माद् यज्ञा सर्वभूतः सम्भृतं पृषदाज्यं पशून्तांश्च क्रेवायव्या नारण्यान् ग्राम्याश्च ये ओम यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्यत्सजं पुरस्तात् आयुष्यमग्रं प्रतिमुञ्च शुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः ओम नमो नारायणाय ओम यज्ञोपवीतं समर्पयामि आचमनाते जलं दत्त्वा तुलसी कुन्दमन्दार पारिजाताम्बुजै स्तुया पञ्चभिर्गजिता माला वैजयन्तीति कथ्यते ओम नमो नारायणाय ओम वैजयन्ती मालार्थे तुलसी मालां समर्पयामि भोगसिंहासनमागच्छेत्यासनं दत्त्वा ओम तस्माद् यज्ञ सर्वौरचः सामानि यज्ञिरे छन्दांसि यज्ञिरे तस्माद् यजुस्तस्मादजायत श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरम् विलेपनं सुरश्रेष्ठ प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् ओम नमो नारायणाय ओम गन्धं समर्पयामि ओम तस्मादश्वा जायन्त एकेजो भयादतः गावो हजन्निरे तस्मात् जाता अजावयाः माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया रतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम् ओम नमो नारायणाय ओम पुष्पं समर्पयामि देवसंज्ञां कारयित्वा विष्णुगायत्र्या शङ्खेन अर्घ्यत्रयं दत्त्वा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् चक्राभिमानिन्यै ओम दुर्गायै नमः शंखाभिमानिन्यै ओम श्रीं श्रियै नमः गदाभिमानिने ओम मां वायवे नमः पद्माभिमानिन्यै ओम भूं भूम्यै नमः चर्माभिमानिन्यै ओम दुर्गायै नमः खड्गाभिमानिन्यै ओम विद्यायै नमः चारंगाभिमानिन्यै ओम सं सरस्वत्यै नमः बाणाभिमानिने ओम पंचात्मक मुख्य प्राणाय नमः श्रीवत्साभिमानिन्यै ओम लं लक्ष्म्यै नमः वनमालात्मिकायै ओम श्रीं श्रियै नमः मुसलाभिमानिने ओम शें शेषाय नमः इति सम्पूज्य देवस्य आवरणपूजा करिष्ये मध्ये ओम नारायणाय नमः देवस्य वामपार्श्वस्थिताय सुवर्णवर्णाय दुकूलवसनाय विचित्राभरणभूषिताय पद्महस्ताय तन्मुखन्यस्तलोचनाय ओम लं लक्ष्म्यै नमः देवस्य दक्षिणपार्श्वस्थिताय दूर्वादलश्यामलाय विचित्राभरणभूषिताय तन्मुखन्यस्तलोचनाय ओम दंधराय नमः इति प्रथमावरणपूजां समर्पयामि पूर्वार्जितदिक्षो ओम कं कद्धोल्काय नमः ओम महोल्काय नमः ओम वीरोल्काय नमः ओम जिंजुल्काय नमः ओम सं सहस्रोल्काय नमः ओम सं सहस्रोल्काय नमः ओम सं सहस्रोल्काय नमः ओम सं सहस्रोल्काय नमः इति द्विजावरणपूजां समर्पयामि पूर्वार्जितदिक्षो ओम वासुदेवाय नमः ओम सं शङ्करनाय नमः ओम ब्रह्म प्रद्युम्नाय नमः ओम मनिरुद्धाय नमः आग्नेयादिकोणेषु ओम मां मायायै नमः ओम जं जयायै नमः ओम कृं कृत्यै नमः ओम शां शान्त्यै नमः इति तृतीयावरणपूजां समर्पयामि पूर्वार्जितदिक्षो द्वौ कोणेषु च एकैकम् ओम कें केशवाय नमः ओम नाम नारायणाय नमः
ओम मां माधवाय नमः ओम गोम गोविंदाय नमः ओम विष्णवे नमः ओम मधुसूदनाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः ओम मां वामनाय नमः ओम श्रीं श्रीधराय नमः ओम रं ऋषिकेशाय नमः ओम पं पद्मनाभाय नमः ओम दाम दामोदराय नमः इति चतुर्थावरण पूजां समर्पयामि पूर्वानि चतुर्दिक्षु द्वौ द्वौ कोणिषु च एकैकम् ओम मत्स्याय नमः ओम कुम कूर्माय नमः ओम वराहाय नमः ओम नाम नारसिंहाय नमः ओम वाम वामनाय नमः भार्गवाय नमः ओम राम राघवाय नमः ओम कृं कृष्णाय नमः ओम बुम बुद्धाय नमः ओम कम कल्किने नमः ओम अनंताय नमः ओम विश्वरूपाय नमः पंचमावरण पूजां समर्पयामि पूर्वारि चतुर्दिक्षु ओम अनंताय नमः ओम रं ब्रह्मणे नमः ओम मां वायवे नमः ओम ईशानाय नमः आग्नेयादि कोणेषु ओम मां वारुण्यै नमः ओम गां गायत्र्यै नमः ओम वां भारत्यै नमः ओम किं गिरिजाय नमः देवस्याग्रे ओम गं गरुडाय नमः तद्वां पार्श्वे ओम सौं सौपर्ण्यै नमः इति षष्ठावरणपूजां समर्पयामि ततः व्यासशिष्यान् आवाहयेत ओम बादरये नमः बादरीम् आवाहयामि ओम जैमिनये नमः जैमिनीम् आवाहयामि ओम सुमन्तवे नमः सुमन्तुम् आवाहयामि ओम वैशम्पायनाय नमः वैशम्पायनम् आवाहयामि ओम पैलाय नमः पैलम् आवाहयामि ओम आश्मरथ्याय नमः आश्मरथ्यम् आवाहयामि ओम काशकृत्स्नाय नमः काशकृत्स्नम् आवाहयामि ओम लोमशाय नमः लोमशम् आवाहयामि ओम इंद्राय सुराधिपते शचीसहिताय वज्रहस्ताय ऐरावतवाहनाय सपुत्राय सपरिवार सपरिग्रहाय श्री विष्णुपार्षदाय नमः ओम अग्नये तेजोधिपते स्वाहा सहिताय शक्तितोमरहस्ताय मेषवाहनाय सपुत्राय सपरिवाराय सपरिग्रहाय श्री विष्णुपार्षदाय नमः धर्माधिपते श्यामला सहिताय दंडहस्ताय महिषवाहनाय सपुत्राय सपरिवाराय सपरिग्रहाय श्री विष्णुपार्षदाय नमः दक्षोधिपते तामसी सहिताय अस्यस्ताय पुष्पकवाहनाय सपुत्राय सपरिवाराय सपरिग्रहाय श्री विष्णुपार्षदाय नमः जलाधिपते भागीरथी सहिताय आशहस्ताय मकरवाहनाय सपुत्राय सपरिवाराय सपरिग्रहाय श्री विष्णुपार्षदाय नमः ओम ज्ञानाधिपते भारती सहिताय गदाहस्ताय मेघवाहनाय सपुत्राय सपरिवाराय सपरिग्रहाय श्री विष्णुपार्षदाय नमः ओम सोमाय नक्षत्रमंडलाधिपते रोहिणी सहिताय कुमुदहस्ताय तुरगवाहनाय सपुत्राय सपरिवाराय सपरिग्रहाय श्री विष्णुपार्षदाय नमः ओम ईशानाय विद्याधिपते पार्वती सहिताय त्रिशूलहस्ताय वाहनाय सपुत्राय सपरिवाराय सपरिग्रहाय श्री विष्णुपार्षदाय नमः ओम मध्ये ओम शेम शेषाय नागाधिपते वार्णी सहिताय मुसलायुधाय कूर्मवाहनाय सपुत्राय सपरिवाराय सपरिग्रहाय श्री विष्णुपार्षदाय नमः ईशेन्द्रयोर्मध्ये ओम ब्रह्मणे सत्यलोकाधिपते सरस्वती सहिताय अक्षमालाहस्ताय हंसवाहनाय सपुत्राय सपरिवाराय सपरिग्रहाय श्री विष्णुपार्षदाय नमः इति सप्तमावरण पूजां समर्पयामि आवरण देवताभ्यो नमः अर्घ्यं पाद्यं चाचमनं साचामं मधुपर्कगं तपनं वसनं चैव गन्धपुष्पे च भूषणं दशोपचारां समर्पयामि अथ द्वारपालपूजा दिक्षु द्वौ द्वौ कोणिषु च एकैकम् ओम वज्रनाभाय नमः ओम मरीश्वराय नमः ओम गंगातनयाय नमः ओम नमः ओम जम जयाय नमः ओम विजयाय नमः मद्मद्राय नमः ओम सं सुभद्राय नमः ओम धामधात्रे नमः ओम विधात्रे नमः ओम अमृतेश्वराय नमः ओम विरूपाक्षाय नमः अस्य श्री वेदव्यास अष्टोत्तरशतनाम स्तोत्र मंत्रस्य ब्रह्मार्षिः अनुष्ठुप्छन्दः श्री वेदव्यासो देवता श्री वेदव्यास प्रीत्यर्थे अष्टोत्तरनामभिः यथाशक्तिवारं तुलसीदल समर्पणं करिष्ये विज्ञानरोचिः परिपूरितान्तर्बाह्याण्डकोशं हरितोपलाभं तर्काभयेतं विधि सर्वपूर्व गीर्वाण विज्ञानदमानतोऽस्मि ओम वेदव्यासाय नमः ओम जगन्नाथाय नमः ओम पाराशर्याय नमः ओम तपोधनाय नमः ओम वेदार्थ तत्वज्ञानाय नमः ओम पुराण पुरुषोत्तमाय नमः ओम वेदोद्धाराय नमः ओम वेदगम्याय नमः ओम मूलवेद विभाजकाय नमः ओम दिव्ययोगासनारूढ़ाय नमः ओम योगपट्टलसत्कटये नमः ओम ज्ञानानंदाय नमः ओम ज्ञानसूर्याय नमः ओम कोटिमन्मथसुन्दराय नमः ओम पुण्यराशये नमः ओम परर्षये नमः ओम प्रद्युम्नाय नमः ओम परदेवताय नमः ओम अनंतवीर्याय नमः ओम अनंतश्रिये नमः ओम अनंतशयनाय नमः ओम विभवे नमः ओम अनंतादित्यसंकाशाय नमः ओम अनंतशीर्ष्णे नमः ओम स्वयंभवाय नमः ओम अनिरुद्धाय नमः ओम लोकभर्त्रे नमः
लोकातीताय नमः ओम सतांगतये नमः ओम विश्वयोनये नमः विश्वरूपाय नमः ओम विश्वचेष्टाय नमः ओम प्रभवे नमः ओम संकर्षणाय नमः ओम सुरानंदाय नमः ओम कमलापतये नमः ओम अच्युताय नमः ओम नारायणाय नमः ओम हरये नमः ओम कृष्णाय नमः ओम केशवाय नमः ओम केशिसूदनाय नमः ओम महाधनाय नमः ओम परानंदाय नमः ओम गोविंदाय नमः ओम भक्तवत्सलाय नमः ओम अरैण चर्म दीप्तांगाय नमः ओम इंद्रनील समज्युतये नमः ओम ऋषिकेशाय नमः ओम महाभानवे नमः ओम प्राग्वंशाय नमः ओम अमित विक्रमाय नमः ओम पद्मनाभाय नमः ओम पद्मगर्भाय नमः ओम सर्वसिद्धिप्रदायकाय नमः ओम वामनये नमः ओम भामनये नमः ओम त्वष्ट्रे नमः ओम दर्काभीतिकरद्वन्द्वाय नमः ओम महावराहाय नमः ओम देवेशाय नमः ओम भ्राजिष्णवे नमः ओम अनघाय नमः ओम अक्षराय नमः ओम स्वयंभू सर्वपूर्वेड्याय नमः ओम दिव्ययज्ञोपवीतधृते नमः ओम उपेन्द्राय नमः ओम परमात्मने नमः ओम जटाजूटविभूषिताय नमः ओम मनमालिने नमः ओम मेखलांगाय नमः ओम अनाद्यज्ञानभञ्जनाय नमः ओम कम्बुग्रीवाय नमः ओम रक्तबाहवे नमः ओम पद्मपत्राय तीक्ष्णाय नमः ओम नारसिंहवपुषे नमः ओम श्रीमते नमः ओम अजाय नमः ओम अनंताधिकाय नमः ओम प्रभवे नमः ओम महोदशयाय नमः ओम विष्णवे नमः ओम विश्वव्यापिने नमः ओम जनार्दनाय नमः ओम परर्धये नमः ओम प्राणदाय नमः ओम सौम्याय नमः ओम आशिष्ठान्वय संभवाय नमः ओम जगत्स्रष्टे नमः ओम जगत्पात्रे नमः ओम विश्वसंहार कारणाय नमः ओम अधोक्षजाय नमः ओम अव्ययाय नमः ओम साक्षिणे नमः ओम योगीश्वराय नमः ओम मूरुक्रमाय नमः ओम वासुदेवाय नमः ओम महाबोधाय नमः ओम मायातीताय नमः ओम जगन्मयाय नमः मसुजानंदाय नमः ओम भर्त्रे नमः ओम मुकुंदाय नमः ओम मुनिसेविताय नमः ओम द्वैपायनाय नमः ओम देवगुरवे नमः ओम भगवते नमः ओम बादरायणाय नमः ओम श्री केशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः ओम गोविंदाय नमः ओम विष्णवे नमः ओम मधुसूदनाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः ओम वामनाय नमः ओम श्रीधराय नमः ओम ऋषिकेशाय नमः ओम पद्मनाभाय नमः ओम दामोदराय नमः ओम संकर्षणाय नमः ओम वासुदेवाय नमः ओम प्रद्युम्नाय नमः मनिरुद्धाय नमः ओम पुरुषोत्तमाय नमः ओम अधोक्षजाय नमः ओम नारसिंहाय नमः मच्युताय नमः ओम जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः ओम हरये नमः ओम श्रीकृष्णाय नमः ओम मत्स्याय नमः ओम कूर्माय नमः ओम वराहाय नमः ओम नारसिंहाय नमः ओम वामनाय नमः ओम भार्गवाय नमः ओम राघवाय नमः ओम कृष्णाय नमः ओम बुद्धाय नमः अनेन वेदव्यास अष्टोत्तरनामभिः केशवादिनामभिः मत्स्यादिनामभिश्च यथाशक्तिवानं तुलसीदलसमर्पणेन भगवान् श्रीवेदव्यासमूर्तिप्रियतां प्रीतो भवतु तत्सत् श्रीकृष्णार्पणमस्तु। वन्दे वन्दे वन्द्यं सदानन्दं वासुदेवं निरञ्जनम् इन्दिरापतिमाद्यादि वरदेशवरप्रदं नमामि निखिलाधीश किरीटाधृष्टपीठवत् रत्कमशमनेर्काभं श्रीपते पादपङ्कजं जाम्बूनदाम्बराधारं चिदम्बं चिन्त्यमीशितुः स्वर्णमञ्जीरसंवेतम् आरूढं जगदम्बया उदरं चिन्त्यमीशस्य तनुत्वेऽप्यखिलम्बरं वलित्रयाङ्गितं नित्यम् उपगूढं श्रियैकया स्मरणीयमुरो विष्णोः इन्दिरावासमीशितुः अनन्तमन्तवदिव भुजयोरन्तरङ्गतम् शङ्खचक्रगदा पद्म धराश्चिन्त्या हरेर्भुजा पीनवृत्ता जगद्रक्षा केवलोद्योगिनो निशम् सततं चिन्तयेन्नम् आककौस्तुभभाजकम् वैकुण्ठस्याखिलानिका स्मरेतयानिनाथ सहस्राधिककान्तिमथ भवता पापमोदीभ्यम् श्रीपतेर्मुखपङ्कजम् पूर्णानन्यसुखोद्भाति सन्तस्मितमधीतिनुः गोविन्दस्य सदाचिन्त्य नित्यानन्दपदप्रदम्
स्मरामि भवसन्ताप हानिदामृतसागरम् पूर्णानन्दस्य रामस्य सानुरागावलोकनम् ध्यायेदजस्रमीशस्य पद्मजादिप्रतिष्ठितम् भ्रूभङ्गम् पारमेष्यादि पददायि विमुक्तिदम् सन्ततं चिन्तयेनन्तम् अन्तकाले विशेषतः नैवोदापुर्गण्डन्तोत्तम् यद्गुणानामजादयः श्रीमदानन्दतीर्थभगवत्पादाचार्यविरचिते द्वादशस्तोत्रे प्रथमोऽध्यायः पूर्णः। कृष्णार्पणमस्तु। सुजनोदधि समृद्धिः पूर्णचन्द्रो गुणार्णवः अमृतानन्दसान्द्रो नः प्रियतामिन्दिरापतिः समाचकोरिविधवे दुष्टदर्पोदवन्नये सत्पान्तजनगेहाय नमो नारायणाय ते विभेदसंयमम् विधायाधाय भुञ्जते अव्याकृतगृहस्थाय रमाप्रणयिने नमः मन्दगुणसारोऽपि मन्दहासेन वीक्षितः नित्यमिन्दिरयानन्द सान्द्रो यो नौमितं हरिम् वशीवशेन कस्यापि योजितो विदिताखिलः सर्वकर्ता न क्रियते तं नमामि रमापतिम् अगुणाय गुणोद्रेक स्वरूपायादिकारणे विधारितारि संघाय मदन गोपाल कमल जाचे ब्रह्मायाचे स्थान नाभि कमल जाचे ब्रह्मायाचे स्थान हृदय पदक शोभे श्रीवत्सलांछन हृदय पदक शोभे श्रीवत्सलांछन ओवाळो आरत मदन गोपाल ओवाळो आरत मदन गोपाल घड़ित मुकुट जाचे दे दिव्यमान घड़ित मुकुट जाचे दे दिव्यमान तेणे तेजे कोंदले अवघे त्रिभुवन तेणे तेजे कोंदले अवघे त्रिभुवन ओवाळो आरत मदन गोपाल ओवाळो आरत मदन गोपाल एक जनार्दनी देखिए रूप एक जनार्दनी देखिए रूप रूप पाहता वखे झाले सद्रूप रूप पाहता वखे झाले सद्रूप ओवाळो आरत मदन गोपाल ओवाळो आरत मदन गोपाल श्याम सुंदर गळा वैजयंती माळा श्याम सुंदर गळा वैजयंती माळा ओवाळो आरत मदन गोपाल ओवाळो
ओममत्तो न परिज्मावसरः मोत्वातो पामृषण्वान् ईशीतमिन्द्रा पवताय वन्नत्तन्नो विश्वे वरिवसन्तु देवा ॐ कथातेऽग्ने जयन्तायो ददाशुर्वाजेभिराशुचाणा उभयत्तोकेतन एतदानार्थसदामन्मणेन्त देवा ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न रेहनाकं महिमानः सचन्तेऽत्र पूर्वे साध्या सन्ति देवा ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं राज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायै सार्वभौमः सार्वायुषान्तादापरार्थात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकराणिते विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो बाहुत विश्वतस्पाद सम्भाव्यां समतिसम्पदत्रयेद्या वा भूमिजनेन देव एका यो न पिता यो निता यो विधाता धामानि वेद भुवनानि विश्वा यो देवानान्नामदा एक एव तं सम्प्रश्नं भुवनायन्त्यन्या राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओम प्राप्यानन्तराजाय सर्वसोमोद्रात्र उत्तममर्भवति सर्वस्याप्ते सर्वसिद्धिते सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयति विगीतो मृतप्रवेष्टारो मृतस्यावसङ्ग्रहे आविष्टस्य कामप्रे विश्वे देवा सभागत इति संसृष्टं धनमुभयं समाकृतमस्मभ्यं दत्तावरुणस्य मन्योः येन दत्ता नारदेषु यत्र पराजिता सोपनिलयन्ताम् हरे वर्षकपर्जन्य पृथिवी तस्य शालिनी एषोऽयं क्षोभरहितो ब्राह्मणा सन्तु निर्भया कष्टाकष्टत्रयान्तु दुष्टादुर्योधनस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयाः येषामिन्द्रियस्यामृतियस्तो जनार्दनः नित्योत्सवता तेषां नित्यश्री नित्यमङ्गलम् येषामधिस्थो भगवान् मङ्गलाय तनोवरिः स्वस्ति प्रजाभ्यः परिपालयन्तां न्यायेन मार्गेण महिं महिषाः ओ ब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यं लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवत्रः अयं मे विश्वभेषजोऽयं शिवाभिमत्नः अयं माता अयं पिता अयं जीवातुरागमत इदं तव प्रसर्पणं सुगन्धवेहिद्रिः अपुत्राः पुत्रिणः सन्तु पौत्रिणः अधना सदना सन्तु जीवन्तु शरदशतम् ॐ नमो नारायणाय ॐ मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि यानि कानि च पापानि जन्मान्तर्गतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवः त्राहि मां कृपयादेव शरणागतवत्सल अन्यथा शरणं नास्ति नमेन शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां पुरुषोत्तम प्रदक्षिणनमस्कारां समर्पयामि मूलेन प्राणायामः ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय ॐ भू अज्ञात्मने निरुद्धाय हृदयाय नमः ॐ भुवाय वायुवात्मने प्रद्युम्नाय श्रसे स्वाहा ॐ स्वाहा सूर्यात्मने संकृष्णाय शुकायुड ॐ भूर्भुवस्वः प्रजापत्यात्मने वासुदेवाय कौचाय ॐ सत्यनारायणाय अस्त्राय फट एतेषां तत्त्वमन्त्राणाम् अन्तर्यामि ऋषि शिरसि दैवी गायत्री मुखे शक्त्यादितरूपी श्रीमन्नारायण देवता हृदये न्यासे विनियोगः प्रधानोपमूर्णानि दिभुजान्यविशेषिता कथान्यलिपणान्येव प्रधानन्तं हरिं प्रदे तत्त्वान्तर्यामि लक्ष्मीनारायण तत्त्वन्यासं करिष्ये ॐ प्राय शक्त्यात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ॐ प्राय प्रतिष्ठात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ॐ प्राय संविदात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ॐ प्राय स्फूर्त्यात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ॐ प्राय प्रवृत्त्यात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ॐ प्राय कलात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ॐ प्राय विद्यात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ॐ प्राय मत्यात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ॐ प्राय नियत्यात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ॐ प्राय मायात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ॐ प्राय कालात्मे लक्ष्मीनारायणाभ्यां नमः ॐ प्राय पुरुषात्मे ब्रह्मवायुभ्यां नमः ॐ प्राय अव्यक्तात्मे ब्रह्माणि बाधेभ्यां नमः दक्षिणबाहो ॐ प्राय महदात्मे ब्रह्मवायुभ्यां नमः वामबाहो ॐ प्राय अहंकारात्मे गरुडशेषरुद्रेभ्यो नमः दक्षिणोरो ॐ प्राय मनात्मे स्कन्देन्द्राभ्यां नमः वामोरो दक्षिणहस्ताङ्गुष्ठादि पञ्चाङ्गुलीषो ॐ प्राय श्रोत्रात्मे दिग्देवताभ्यो नमः ॐ प्राय त्वगात्मे प्राणाय नमः ॐ प्राय चक्षुरात्मे सूर्याय नमः ॐ प्राय जिह्वात्मे वरुणाय नमः ॐ प्राय घ्राणात्मे अश्विभ्यां नमः ततो वामहस्ताङ्गुष्ठादि पञ्चाङ्गुलीषो ॐ प्राय वागात्मे वन्नये नमः ॐ प्राय पाण्यात्मे दक्षाय नमः ॐ प्राय पादात्मे जयन्ताय नमः ॐ प्राय पायवात्मे मित्राय नमः ॐ प्राय उपस्थात्मने मनवे नमः ततो दक्षिणपादाङ्गुष्ठादि पञ्चाङ्गुलीषो ॐ प्राय शब्दात्मने बृहस्पति प्राणाभ्यां नमः ॐ प्राय स्पर्शात्मने अपानाय नमः ॐ प्राय रूपात्मने व्यानाय नमः ॐ प्राय रसात्मने उदानाय नमः ॐ प्राय गन्धात्मने समानाय नमः ततो वामपादाङ्गुष्ठादि पञ्चाङ्गुलीषो ॐ प्राय आकाशात्मने महागणपते नमः ॐ प्राय वायुवात्मने पुरोवायुवे नमः ॐ प्राय तेजात्मने वह्नये नमः ॐ प्राय अपात्मने वरुणाय नमः ॐ प्राय पृथिव्यात्मने शनैश्चन्द्राभ्यां नमः तत्त्वन्यासेन श्री वेदव्यासमूर्ति प्रियताम् ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय ॐ नमो नारायणाय इति मन्त्रेण प्राणायामः ॐ भू अज्ञात्मने निरुद्धाय हृदयाय नमः भुवा वायुवात्मने प्रद्युम्नाय श्रसे स्वाहा ॐ स्वाहा सूर्यात्मने संकृष्णाय ॐ भूर्भुवस्वः प्रजापत्यात्मने वासुदेवाय कौचाय ॐ सत्यनारायणाय अस्त्राय फट एतेषां मात्र
मात्रका मंत्राणाम अंतर्यामि ऋषि शिरसि दैवी गायत्रिंदा मुखे अजादिरूपी लक्ष्मी नारायण देवता हृदये उद्यद्भासतमाभासदानंदिक देवान् चक्रशंख गदा पद्मधरोध्येयोमीश्वरः लक्ष्मीधराभ्यामाचित्य सुमूर्तिगणमध्यगः ब्रह्मवायुशिवाहि च विपै चक्रादिकैरपि सेव्यमानोन्दिकं भक्त्यादित्य निशेष शक्तिमान् तादृरूपाज पंजाज ज्ञान मुद्रा भयोद्यताः टंकी दण्डीज धन्वीज तत्तद्युक्ता तु मामतः ध्यायेन्द्र सिंहमृतरवित्नेतं जानुप्रसक्तकरयुग्ममतापराभ्यां चक्रन्दरन्दरदिं प्रियासमेतं जिग्मांशकोटिदिगदेक समग्र शक्तिम् अजादिरूपी लक्ष्मीनारायण प्रेरणया अजादिरूपी लक्ष्मीनारायण प्रीत्यर्थं मातृकान्या संकरिषे ओम मम जायन्मा शिरसि ओम मम आनन्दायन्मा सर्वस्मिन्मुखे ओम इन्द्रायन्मा दक्षिणेत्रे ओम ईशायन्मा वामनेत्रे ओम मुग्रायन्मा दक्षिणकर्णे वामकर्णे ओम नृतम्रायन्मा दक्षिणासापटे ओम रूमृखायन्मा वामनासापटे ओम नृशायन्मा दक्षिणकपोले ओम लुरुहृदयन्मा वामकपले ओम मेकात्मनेन्मा ऊर्ध्वटे ओम मयिरायन्मा अधरोटे ओम मोजोभृतेन्मा ऊर्ध्वदन्तपङ्क्तौ ओम मौरसायन्मा उदन्तपङ्क्तौ ओम मन्तायन्मा मूर्ध्नि ओम महार्धगर्भायन्मा वाचि तद् दक्षिणबाहु सन्धि चतुष्टये अग्रे च ओम कंकपिलायन्मा ओम कंकपतयन्मा ओम मरुडाग्नयन्मा ओम धर्मायन्मा ओम गसारायन्मा वामबाहु सन्धि चतुष्टये अग्रे च ओम जञ्चार्मङ्गायन्मा ओम छन्दोगम्यायन्मा ओम जञ्जनार्दनायन्मा ओम जञ्झाटिकाय ओम यमायन्मा ततो दक्षिणपादौ सन्धिष्वग्रे च ओम टण्टङ्किरेन्मा ओम टण्ठलकायन्मा ओम डम्ढलकायन्मा ओम डम्ढरेन्मा ओम नात्नेन्मा ततो वामपादौ सन्धिष्वग्रे च भव नारायणाय सत्यनारायण अस्राय भट एतेषां तत्त्वमन्त्राणाम् अन्तर्यामि श्री देवी गायत्रीमुखे शक्त्यादि लक्ष्मीनारायण देवता हृदये प्रधानोपमृणानि दिपुजान्यमेतकृताञ्जलि पुराणि प्रधानन्तं हरिं प्रति तत्त्वान्तर्यामि लक्ष्मीनारायण प्रिय लक्ष्मीनारायण तत्त्वन्यासं गृहीषे ओम प्राय शक्त्यात्मि लक्ष्मीनारायण ओम प्राय प्रतिष्ठात्मि लक्ष्मीनारायण ओम प्राय प्रवितात्मि लक्ष्मीनारायण ओम प्राय स्फूर्त्यात्मि लक्ष्मीनारायण ओम प्राय प्रवृत्त्यात्मि लक्ष्मीनारायण ओम प्राय कलात्मि लक्ष्मीनारायण ओम प्राय विद्यात्मि लक्ष्मीनारायण ओम प्राय मत्यात्मि लक्ष्मीनारायणाभ्यं ओम प्राय नियत्यात्मि लक्ष्मीनारायणाभ्यं ओम प्राय मायात्मि लक्ष्मीनारायण ओम प्राय कालात्मि लक्ष्मीनारायणाभ्यं ओम प्राय पुरुषात्मि ब्रह्मवायुभ्यां नमः ओम प्राय अव्यक्तात्मि ब्रह्माणि बातिभ्यं दक्षिणबाहु ओम प्राय महदात्मि ब्रह्मवायुभ्यं वामबाहु ओम प्राय अहंकारात्मि गुरुशेषि रुद्रोभ्यं दक्षिणोरो ओम प्राय मनात्मि स्कन्देन्द्राभ्यां वामोरो दक्षिणहस्ताङ्गुलिजाय पंचाङ्गुलिषो ओम प्राय श्रोत्रात्मि दिग्देवताभ्यो नमः ओम प्राय त्वगात्मि प्राणाय नमः ओम प्राय चक्षुरात्मि सूर्याय नमः ओम प्राय जीवात्मि वरुणाय नमः ओम प्राय घ्राणात्मि शिभ्यां नमः ओम प्राय ओम ततो वामहस्ताङ्गुलिजाय पंचाङ्गुलिषो ओम प्राय वागात्मि वन्नये नमः ओम प्राय पाण्ड्यात्मि दक्षाय नमः ओम प्राय पादात्मि जयन्ताय नमः ओम प्राय पायवात्मि मित्राय नमः ओम प्राय पस्तात्मि नमः नमः दक्षिणपादाङ्गुटाय पंचाङ्गुलिषो ओम प्राय शब्दात्मि बृहस्पति प्राणाभ्यां ओम प्राय स्पर्शात्मि अपानाय नमः रूपात्मि व्यानाय नमः ओम रसात्मि उदानाय नमः प्राय गन्धात्मि समानाय नमः ततो वामपादाङ्गुटाय पंचाङ्गुलिषो ओम प्राय आकाशात्मि महागणपतये ओम प्राय वायुवात्मि प्रभवाय ओम प्राय तेजात्मि वन्नये ओम प्राय अपात्मि वरुणाय ओम प्राय पृथिव्यात्मि शनिश्चन्द्राभ्यां नमः तत्त्वन्यासेन श्री लक्ष्मीनारायण प्रियताम् ओम नमो नारायणाय ओम नमो नारायण ओम नमो नारायण ओम ओम भू अग्न्यात्मनेन्द्रधरदयं भवायतु प्रज्ञाचर्ये स्वां स्वाहा सूर्यात्मनशङ्कराशिकाविडम् ओम वसु प्रजापत्यात्म वासुदेवाय कवचाय ओम सत्यनारायणाय स्त्राय फट एतेषां मातृका मंत्राणाम् अन्तर्यामि श्री देवी गायत्रीमुखे अजादिर्भि लक्ष्मीनारायण देवता हृदये उद्यद्भासमाभाषदाननिकदेवान् चक्षुशङ्कदा पद्मधरोध्येयोमीश्वरः लक्ष्मीधराभ्यामादितसमूर्तिगणमध्यगः ब्रह्मवायुवायुपेशक्रादिकैरपि सेव्यमानोदिकं भक्त्यादित्यनिशेषशक्तिमान् मूर्तयोष्टविद्यया तादृपाजमन्यास ज्ञानमुद्रा भयोद्यताः तङ्गितनिजन्वीज तत्तद्युक्तासु आमतः ध्यायेन्द्रस्य मरुत्कल्पितनेतं ज्ञानोप्रसक्तकरयुग्ममतापराभ्यां चक्रं धरं ददं प्रयासमेतं जिग्मांशुकोट्यधिगते समग्रशक्तिम् अजादिरूपी लक्ष्मीनारायण प्रेण्या अजादिरूपी लक्ष्मीनारायण प्रीत्यर्थं मात्रकान्यासं गृहीषे ओम मम जायन्मा शिरसि ओम आनन्दाय मम सर्वस्मिन्मुखे ओम इन्द्राय मम दक्षिणनेत्रे ओम ईशाय मम वामनेत्रे ओम मुग्राय मम दक्षिणकर्णे ओम
ऊर्जाय नमो वामकर्णे ओम मृत्युंबराय नमो दक्षिणासा पड़े ओम लूम रखाय नमो वामनासा पड़े ओम लूम नशाय नमो दक्षिण कपोले ओम लूम रजय नमो वाम कपले ओम विवेकात्मने नमो उदयते ओम महिराय नमो दरोष्टे ओम मोजो भ्रते नमो ऊर्ध्वदन्त पंतो ओम मोरसाय नमो दन्त पंतो ओम मन्ताय नमो मोदनी ओम महार्तकर्फाय नमो वाची दक्षिण बाहु संदिशतुषे अग्रे च ओम कं कपिलाय नमो कं कपदे नमो गुरुडासनाय कं धर्माय नमः ओम गं साराय नमः ततो वाम बाहु संदिशतुषे अग्रे च ओम चंचारवंगाय नमो ओम चम चंदोगम्याय नमो ओम चम जनार्दनाय नमो ओम छाटिताय नमो ओम यमाय नमः ततो दक्षिण पाद संदिशवग्रे च ओम टं टंकिने नमो टं ठलकाय नमो टं डरकाय नमो टं धरिणे नमो नात्ने नमः ततो वाम पाद संदिशवग्रे च ओम तंताराय नमो थं थपाय नमो थं धण्डिने नमो थं धन्विने नमो ओम नम नम्याय नमः ओम पंपराय नमः दक्षिण पार्श्वे ओम पंपलिने नमो वाम पार्श्वे ओम पंपलिने नमो पृष्ठे ओम भगाय नमो गुह्ये ओम मनवे नमो तुंगे ओम विद्याय मरुदि रम रामाय नमो तुजे ओम लक्ष्मीपते नमः चर्मणे ओम मराय नमः मांसे ओम शम शांत सविदे रुदिरे ओम शम शर्गुणाय नमः वेसम संधारात्मने मज्जाय नमः मौसाय नमः तदनिजो ब्रह्मणालुकाय नमः प्राणे शम नृसिंहाय नमः जीवे मातृकां न्यासेन श्री लक्ष्मी नारायण प्रीतम प्रीतो भवतु तत्सदे कृष्णार्पणमस्तु चक्रशंकवराभीति हस्तानेतान सरोजा मूल रूप सवर्णानि कृष्ण वर्णाशि कोचते ओम क्रद्धोलकाय हृदयाय नमः मोहोलकाय चलते मीरोलकाय शिकायुटम जुलकाय कोचायुम स्वत्रोकाय अस्त्राय फट मूर्तयोष्टाभिध्ययाश्च चक्रशंकवराभयैः युक्ता प्रतिपूर्णाच सर्वाभरणं भूषिताः ओम विश्वाय नमः शिरसि ओम नम तेजाय नमः नेत्रयोः ओम प्राज्ञाय नमः नासायम् ओम नाम तुर्याय नमः वाचि ओम रामात्मने नमः हृदि ओम यं मंत्रात्मने नाभो ओम नाम परमात्मने जानवोः उपज्ञानात्मने पादयोः अस्य श्री नारायणाष्टाक्षर मंत्रस्य अंतर्यामि श्री देवी गायत्री मुखे श्रीमन्नारायण देवता हृदये उद्यद्भासद महाभासद आनंदिक देवं चक्षुशंकता पद्मधरोध्यायोमीश्वरा मिद्राभ्यमात्य सुमोदिगण मध्यगः ब्रह्मवाय शिल्पे चक्रादिकैरपि सेव्यमानुदिकमत्य नित्यनिशेष शक्तिमान मूर्तयोष्टाभिद्ययाश्चक्रशंकवराभयैः युक्ता प्रदीपूर्णाच सर्वाभरणभूषिताः द्वादशवारं मूलमन्त्रं जपेत तथा पूर्व संग्रहित मृत्पिंडद्वयम् दंतकाष्ठ कौपीन कटिसूत्र वस्त्र गोपीचंदनादीन प्रणवेन संप्रोक्ष्य प्रणवेन संप्रोक्ष्य ओम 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 श्री वेदव्यासाय समर्पयेत वेदव्यासाय नमः मृत्पिंडद्वयम् मृदण्डकाष्ठकौपीन कटिसूत्र वस्त्र गोपीजनादीन समर्पयामि कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यतकं तस्मै नारायणाय समर्पयेत् अनेन श्री भारती रमण मुख्य प्राणानंद वेदव्यासमूर्ति प्रीत्यर्थं तंत्रसारतो विधिना प्रसन्न पूजाराधनेन भगवान् श्री वेदव्यास वेदमूर्ति प्रियतां प्रीतो भवतु तत्स श्री कृष्णार्पणमस्तु तत गृहस्थान् आवूय वक्ष्यमाण मंत्रान् पठेत स्थास्यामश्चतुरो मासान् अत्रैवासति बाधके प्रायेण प्रावृष्ये प्राणे संकुलं वर्त्म दृश्यते अतस्तेषां अहिंसार्थम् अत्रैव निवसाम्यहम् परमपूज्य स्वामी तुमकां सर्वांक एक सांगता की म्हळ्यार चातुर्मास एक हें व्हड व्रत हें व्रत आमी तरी हे पनवेल हरिग्रामांतू येवन तांणी चातुर्मास करचे बद्दल एक संकल्प केला जाल्यार ताका जावं कशें म्हळ्यार हे चातुर्मासा भितर हे पावसाळ दिवस आतां नाना तरेचे
प्राणी पुरा एक उत्पन्न जावं तसलो संदर्भ हो चातुर्मास म्हळ्यार एक संन्यास स्विकाराक एक खंयचें योग्य स्थळ जावका खंयची प्राणहिंसा ज्या प्राणी हिंसा जावचें ना ताचे खातीर एक कडेन राबोंगेन ते चातुर्मास व्रत करता तसले एक आमगेले वेदव्यास महामुनीन एक संन्यास आश्रमाक घाललेलो तसलो एक मार्ग असले हंत भितरी एक चातुर्मास व्रत करचे बद्दल हांगा तांणी कोरया म्हणस तुमगेलो अभिप्राय तुमी सांगात कसो म्हणून ते गृहस्था ब्रूयुः देव सन्तु सुखेनात्र गमिष्याम कृतार्थताम दर्शन स्पर्शनालापै भवन्तः पुण्यदायकाः स्वाम्यालेगी आमगेले हे हरिग्रामचे सर्व आमगेले गौड सारस्वत ब्रह्मवृंद शांतिकुंज सेवाश्रमाचे सर्व सदस्यवृंद सर्व मेळून विनंती करून येता हृतपूर्वक आमकां स्वाम्यान हांगा येवन राबता म्हणलेंच आमकां व्हड एक आमगेलें व्हड परम भाग्य कित्याक की म्हळ्यार एक कलियुगांत गुरुले आशिर्वाद केन्ना जावका जाल्यार गुरू आशिर्वाद घेवची योग्यता आमी दवरून घेवका तसले एक प्रत्येक विशयी आमी तरी एक चातुर्मास हो एक उत्तम धर्म मार्ग प्रचोदक धर्माचे एक मार्ग शिकोवत तसली वेवस्था गुरुल दर्शनान गुरुल स्पर्शनान गुरुले संलापान गुरुल एक मार्गदर्शन गुरुल दृष्टी गुरुल प्रसन्नता ही तरी 4 महिने एक चातुर्मास पर्यंत बरें आमकां मेळटा म्हणून जाल्यार आमी धन्याची परमपूज्य स्वाम्यान आमकां व्हड भाग्य गुरु सेवा करचेक दिल्लो अवकाश हो एक हे चातुर्मास मध्ये स्वाम्यान आमकां उत्तम मार्गदर्शन दिवन खंयचे एक नमुन्याची एक व्यवस्था जावका की अथवा कसली एक आमगेले निमित्त कसलीय चूक जी आशिल्ली तशी स्वाम्यान आमकां योग्य मार्गदर्शन दिवन आमकां स्वाम्यान हूं म्हणलेंच आमगेले एक जिवनांत तुले एक कृतार्थता जावचें आमी सर्व कृतार्थ जाल्ले आसाचे आमगेल्या हातान स्वाम्याले विठ्ठलाल सेवा करचें मेळ्ळें आमगेलें व्हड भाग्य म्हणलें आमी लेखताचे आमकां व्हड आशिर्वाद आमकां स्वाम्यान दिवका अशें म्हणून सांगून हे हांगाचे समाज वर्ग सर्व स्वाम्याले हृतपूर्वक प्रितीपूर्वक विनम्रपूर्वक स्वाम्याले प्रार्थना करून येता ओम माधवाय नमः ओम गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः शंकराय नमः वासुदेवाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः दोक्षजाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः श्रीकृष्णाय नमः पुनराचम्य ओम श्रीकेशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः ओम गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकृष्णाय नमः वासुदेवाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः दोक्षजाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः श्रीकृष्णाय नमः प्रणवस्य परमेष्टि परब्रह्मणे परमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः ओम भूः ओम भुवः ओम स्वः ओम मः ओम जनः ओम तपः ओम सत्यं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओ ज्योतिरसोमृतं ब्रह्मभूर्भुवस्वरोम श्रीरामकृष्ण गोविंद गोविंद श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञा प्रवर्तमाने अद्यास्मिन् ब्रह्माण्डे भूर्लोके जम्बूद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे श्री परशुराम क्षेत्रे संहावर्ते नैमिषारण्ये दण्डकारण्ये गौतमाश्रमे गोदावर्याः तीरे तीरे ब्रह्मणोऽस्य द्वितीय प्रार्धे श्री श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे युगचतुष्के अत्र युगे प्रथमजने बौद्धावतारे श्री शालिवांशके वर्तमाने व्यवहारिके शुभक्रतु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्मतो आषाढमासे कृष्णपक्षे अद्य सप्तम्यां तिथौ अद्य भानुवासरयुक्तायां विष्णुनक्षत्रे विष्णुयोगे विष्णुकरणे एवं गुणविशेषणविशिष्टायां शुभपण्डितो श्रीमन्मध्वाचार्याणामृतकमलमध्ये निवासी अनन्तकल्याण गुणपरिपूर्ण शाब्दिशायी श्रीमद्वल्लभ श्रीवेदव्यासप्रेरणया श्रीवेदव्यासप्रीत्यर्थं सर्वभूतहितार्थम् आषाढ कृष्णसप्तमी आरभ्य भाद्रपद पूर्णिमा पर्यन्तं चातुर्मास्य व्रतं करिष्ये इति संकल्प्य ततः शुद्धोदकेन शङ्खमापूर्य तुलसीगन्धपुष्पाणि निधाय शङ्खमस्ताभ्यां गृहीत्वा अर्घ्यं दद्यात् ओम माधवश्चतुरपक्षान् सर्वभूताहिताय वै स्वापं यास्यति शेषांगे लक्ष्म्या सह जगत्पतिः सुप्तश्चैवोत्थितो यावन्नते सतु सनातनः अहं तावन्निवस्यामि सर्वभूताहिताय वै पक्षान् मासानिति श्रुत्या विश्वरूपवसाम्यहं प्रसादात् तव गोविन्द तथा मध्वपिताज्ञया इत्यं प्रसन्नार्घ्यं समर्पयामि द्वितीयम् ओम माधवश्चतुरपक्षान् सर्वभूतहिताय वै स्वापं यास्यति शेषांगे लक्ष्म्या सह जगत्पतिः सुप्तश्चैवोत्थितो यावन्नते स्वतो सनातनः अहं तावन्निवस्यामि सर्वभूतहिताय वै पक्षान् मासानिति श्रुत्या विश्वरूपवसाम्यहं प्रसादात् तव गोविन्द तथा मध्वपिताज्ञया इति मन्त्रोच्चारपूर्वकम् अर्घ्यद्वयं दद्यात् प्रार्थयेत्
इदं व्रतं मया देव गृहीतं पुरतस्तव निर्विघ्नं सिद्धिमायातु प्रसादात् तव केशव गृहीतेऽस्मिन् मृते देव यद्य पूर्णे इहं म्रिये तस्मात् भवतु सम्पूर्णं प्रसादात् तव माधव प्रार्थनां समर्पयामि ततो ध्रुवारिति इहैवति मन्त्राभ्यां दन्तकाष्ठादीनि मृत्तिकाञ्च स्पृष्ट्वा जपं कुर्यात् ध्रुवाद्योरिति मन्त्रस्य इहैवति मन्त्रस्य च ध्रुव इदङ्गिरस इन्द्रो नुष्टुप जपे विनियोगः ॐ ध्रुवाद्यो ध्रुवा पृथिवी ध्रुवा सपर्वता इमे ध्रुवं विश्वामिदं जगद्ध्रुवो राजा विशामयम् यह वैदिमापच्योष्टा पर्वत इवावीचाचलिः इन्द्र इवेह ध्रुवस्तिष्ठेह राष्ट्रमोधारय ततः स्तोत्रपाठादिना व्यासाय 12 अष्टौ वा नमस्कारान् कुर्यात् तथा दन्तकाष्ठद्वयं मृत्पिण्डद्वयं च गृहीत्वा गुरोः समीपं गत्वा 12 वा चतुरो वा यथाशक्ति नमस्कारं कृत्वा दन्तकाष्ठसहित मृत्पिण्डो दद्यात् गृह्णन्तु मृत्तिकामार्याप्न सर्वपापप्रणाशिनीं युष्मत्पादप्रसादेन मम रक्षां करोत्विमम् ॐ ड्यूटी चलो विश्वव्यापको है विश्वाचे विप्रांक प्रियो Sira
गोविंदाय नमः। अस्य श्रीरामकृष्णासोदरस्य
ಗೋಪಾಲ ಕೃಷ್ಣ शरणु सकलो धारा शरणु सकलो धारा शरणु सकलो धारा असुर कुल शरणु सकलो धारा असुर कुल संहारा हरसुर शरद जानकी लोका शरणु सकलो धारा असुर कुल संहारा हरसुर शरद जानकी लोका जानकी उठ पीतांबर उड़गे जय
ಸೃಷ್ಟಿಯೊಳಗೇನೆ ಕಾಣೆ ಸೃಷ್ಟಿಯೊಳಗೇನೆ ಕಾಣೆ ಕೌಸಲ್ಯ ರಾಮ ಸೃಷ್ಟಿಯೊಳಗೇನೆ ಕಾಣೆ ಕೌಸಲ್ಯ ರಾಮ ಶರಣು ಸಕಲೋದ್ಧಾರ ಅಸುರ ಕುಲ ಹರಸು ದಶರಥವ ಜಾನಕಿ ಜಾನಕಿ ಆವಿಸಲು ಅಯೋಧ್ಯ ಪಟ್ಟಣದಲ್ಲಿ ವಾಸ ಧಾವಿಸಲು ಅಯೋಧ್ಯ ಪಟ್ಟಣದಲ್ಲಿ ಬೇಡಿದ ಇಷ್ಟಾರ್ಥಗಳ ಕೊಡುವೆನು ಇರಲು ಬೇಡಿದ ಇಷ್ಟಾರ್ಥಗಳ ಕೊಡುವೆನು ಇರಲು ಭಾವಶೂರಿಯ ನಿಂತು ತನ್ನ ಭಕ್ತರ ಪೊರೆವಾ ಭಾವಶೂರಿಯ ನಿಂತು ತನ್ನ ಭಕ್ತರ ಪೊರೆವಾ ದೇವಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲ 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 ದೇವಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲ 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 ಪುರಂದರ ವಿಠಲನೇ ರಘುರಾಮ ದೇವಶ್ರೀ ಪುರಂದರ ವಿಠಲನೇ ರಘುರಾಮ ಸಕಲೋದ್ಧಾರ ಪಾಂಡುರಂಗ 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 ವಿಠಲ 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 ವಿಠಲೇ ರಘುಮಾಯಿ ವಿಠೋಬಾ ರಘುಮಾಯಿ ವಿಠಲೇ ಪಾಂಡುರಂಗ ಹರಿ ಜಯ ಜಯ ಪಾಂಡುರಂಗ ಹರಿ ಜಯ ಜಯ ಪಾಂಡುರಂಗ ಪಾಂಡುರಂಗ ಹರಿ ಜಯ ಜಯ ಪಾಂಡುರಂಗ ಹರಿ ಪಾಂಡುರಂಗ
नाशको तू सुखदायको भक्तांक सोडा तू सुखदायको भक्तांक सोडा दीनांचो नाथो श्री विठ्ठलो वीर विठ्ठला परतगाळी वीर विठ्ठला कुंडलिक प्रिय पावन मूर्ती हॅलो. पांचजन्य धरू पांडव पक्षुवीर हॅलो. तुमका सर्वांका विनंती, वीर अंगाची अन्नपूर्ण हॉलाच्या फर्स्ट फ्लोरार आता सभा कार्यक्रम जातलो. आमकां सांगितलं जालें की ते हॉल कंप्लिटली फुल आसता. कार्यक्रम पळोवच्याक स्क्रीन आमी डायनिंग एरिया भितर लायला. तरी जे कोणाक कार्यक्रम पळोवचो आसा आनी फर्स्ट फ्लोरार तांकां जाग मेळना तर जाल्यार कृपया करून तुम्ही डायनिंग हॉला वचून घेवन कार्यक्रम पळोवचे अशी विनंती. परतगाळी तुरपलो श्री हरी वीर विठ्ठला परतगाळी वीर विठ्ठला वीर विठ्ठला परतगाळी वीर विठ्ठला कुंडलिक प्रिय पावन मूर्ती पांचजन्य धरो पांडव पक्षु वीर विठ्ठला परतगाळी वीर विठ्ठला हॅलो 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 वीर विठ्ठला हॅलो हॅलो विठ्ठला श्री संस्थान गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठाधीशाचें आगमन. श्री संस्थान गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठाधीशाचें आगमन थोड्याच वेळा भितर हांगा जावपाचें आसा. आज हांगा स्वामी महाराजांच्या चातुर्मास स्वीकाराचो समारंभ आता हांगा जातलो. आज या पनवेलाच्या पुण्यनगरीत निसर्ग सौंदर्याच्या या भूमीत श्री संस्थान गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठाधीश श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडील स्वामींचो हो आज हांगा चातुर्मास आज हांगा ह्या पनवेलच्या नगरीक जाता. आमच्या श्री संस्थान गोकर्ण परतगाळी जीवोत्तम मठाक 5.5 वर्सां जायत आयल्यात. या 5.5 वर्सांत हांगा आमच्या मठाक परंपरेन 24 स्वामी दिल्यात आणि मठ परंपरेंतले 23वे स्वामी वृंदावनस्थ श्रीमद विद्याधिराज तीर्थ श्रीपाद वडील स्वामीजींनी 25 वर्सां आदी या पनवेलाच्या गावाचो काया पलट केलो. पनवेलच्या या डोंगराच्या कुशीत पर्वत कानन म्हणटा ताका पर्वत काननातूं जंय उदक व्हांवता निसर्ग सौंदर्य आसा डोंगर आसा अशा डोंगराच्या या माथ्यार या महाराष्ट्राच्या या मुंबई शहरा लागीं राजधानीच्या लागीं एक जिती फुलं फुलयली. ज्या फुलांचो सुगंध आनी हजारांनी वर्सां पासून दरवळत रावतलो. जे फूल फुल्लां ते सदांच फुलिल्लेच उरतले. ही फुलं फुलतात ती दुसऱ्या दिसाक पावतात मलीन जातात. ही फुलां कसली तर हांगा
25 वर्सां आधी जे स्कूल सुरू केल्ले, ज्या स्कुलांतले भुरगे SSCक पास जावन आज जवळ जवळ 6 ते 7 पिढ्यो ताणें जाल्यात आणि हजारांनी फुलां ही विद्येच्या घरांतली ही फुडें वचत रावतली. देशाक बरे नागरीक मेळटले, बरे शिक्षीत समाज मेळटलो आणि हो शिक्षीत समाज म्हणजे ह्या सड्या पानवेलाच्या ह्या हरिग्रामाक फुलिल्ली ही ताजी तवानी फुलां. त्याच बरोबर ज्येष्ठ नागरीक जे आसात, आमी जाणात ज्येष्ठ नागरिकांक मानाची सुवात मेळपाची, मानाचे स्थान प्रतिश्ठेची जागा मेळपाची गरज आसा. आज शिक्षणाक लागून आमचो भुरगे, आमचे तरुण देश विदेशाक पावल्यात. काम धंद्याचे निमित्तान, दिसभर काम धंद्याचे निमित्तान, आपल्या संसाराचे निमित्तान तांकां आपल्या आवय बापायचो तांकां काम करपा खातीर इच्छा आसूनय तांची सेवा करपाक तांकां वेळ मेळना. आणि हे जेन्ना ह्या ज्येष्ठ नागरिकांची व्यथा आनी दुख्ख जेन्ना स्वामी महाराजांक जेन्ना कळ्ळें, तेन्ना 25 वर्सां आदीं ह्या पनवेलाच्या गांवांत एक ज्येष्ठ नागरिकां सारकी वृद्धाश्रम बांदलो आणि त्या वृद्धाश्रमाक आज कितलेशेच आमचे ज्येष्ठ नागरिक मानाचे स्थानान हांगा रावतात. दुसरी, ह्या परिसरांत म्हाका दिसता चड अशे ह्या हांगा शुल्काक शिकतात आणि सगळ्याचो रिझल्ट 100% लागता SSCक. आणि हाजो अर्थच असो की दर्जेदार शिक्षण मेळपाचें एकमेव ह्या श्री स्वस्थान गोकर्ण मर्तगाळी मठाचें ही शिक्षण संस्था. वृद्धाश्रमाक कसो आसचो, मानाचें स्थान तांकां कशें मेळोवचें, खरें म्हणट जाल्यार तांकांय बी आनंद जाता. ह्या शिकपी जी भुरगीं आसतात, शिकपी भुरग्यां बरोबरची नाचतना खेळटना तांकां ह्या ज्येष्ठ नागरिकांक कळून तांकां आपली भुरग्याची याद येतना आनंद जाता. स्वामी महाराज आता देव दर्शन करपा खातीर ह्या वटच्यान सकयल वतले आणि देव दर्शन करून पोरून तेतले. जेन्ना स्वामी महाराज हांगच्यान जेन्ना वतले, तुमी सगळ्यांनीच उठून तांकां एक नमस्कार करचो आणि परतून येतना उठून नमस्कार करचो. स्वामी महाराज आता आयज करता. श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाधीश की, श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाधीश श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की, श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठाधीश की, श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की. देव दर्शन करून ते आता या समारंभाच्या हातूंत त्या वटेन येतले. त्यानंच तुम्ही सगळ्यांनीच उठून नमस्कार करतो. आता सगळ्यांनी आसनस्थ जावचें मागता. तर हांव सांगपाक सोदतलो तें अशें की ज्येष्ठ नागरिकांक हांगा 2 तरेचे सुविधा हांगा आसात. एक, ह्या भुरग्यां बरोबर तांकां नाचतना बागडतना तांकां तें पळोवपाक मेळटा, आनंद जाता. दुसरें, तांकां केन्ना ज्येष्ठ नागरीक जे आसात तांकां सकाळचें आनी सांजचें देवाचें दर्शन कशें दिसता आनी ते देवाचें दर्शन करपा खातीर रामदेवाचें देवूळ आसा, ध्यान साधना करपाक मेळटा. इतलेंच न्हय, सांजच्या वेळाचेर तांकां अशेंच हांगा पदभ्रमण करपाक मेळटा, पांय सोडोवपाक मेळटात आनी ही सगळीं झाडां बिडां पळयतरी तांकां आनंद जाता. अशे तरेचें एक बहुउद्देशी अशें ठिकाण हें आमचें पनवेल. आणि ही पनवेलाची ही सगळी योजना व सगळं संकल्प आमचे 23वे यतीवरी स्वामी महाराज परमपूज्य श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वामी महाराजाचे. आणि अशा या पनवेलेच्या गावात श्री संस्थान गोकर्ण मठ परंपरेत व पहिलो चातुर्मास हा पनवेल गावात जाता आणि तुम्ही भाग्यवान. हाजी पहिले वा चातुर्मास या परंपरेतला हांगा जालो ना. स्वामी महाराज हांगा देवदर्शन करून येतात, सगळ्यांनी तांकां वाट दिवची
आणि तांकां नमस्कार करचो. हेलो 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 MH01BT0418 काराचनी चिके जे कॉटेज नंबर 4 ले येवका ते तुमगेल कार रापयला ते पार्किंग आशिल्ली कार चिके भायर काडता ते प्लॅटफॉर्मा करता आसत. MH01BT0418 आदमी लोग बैठ विद्याधिराज तीर्थानां स्तोत्रं सम्पत्प्रदायकं विनिर्मितं गिरीशेन मध्वमाधव भक्तिदम्. वेदान्ततर्कादि शास्त्रज्ञो यो निरोधनः तं श्रीमदिन्दिराकान्ततीर्थं वन्दे तपोनिधिम्. ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ವಂದಿಸಿರೋ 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 वाड्यात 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 वाट वाट
मठ कमिटीचे अध्यक्ष श्रीनिवास बाब भवानी वयर येवचे आमच्या या चातुर्मास समितीचे अध्यक्ष राजन भट मठ कमिटीचे उपाध्यक्ष आर कामत माम चातुर्मास समितीचे उपाध्यक्ष मुकुंद कामत माम आणि तसेच ज्यांच्या वडिलांनी हे सगळं काम केले ते रघुराम कामत माम आणि वयरून बसचे मागतात श्री पर्तगाळी मठाधीशरा ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಹರಿ ಸರ್ವೋತ್ತಮ ವಾಯು ಜೀವೋತ್ತಮ जगत्तु सत्या तारतम्यवू नित्य पनवेलाच्या या निसर्ग संपन्न वातावरणात जे हांगा विद्येची फुलां फुलतात ज्येष्ठ नागरिकां खातीर हांगा मानाची प्रतिश्ठेची जागा हांगा आसा आनी तंदुरुस्त रावपा खातीर हॉस्पिटल ध्यान साधना देव मंदिर अशे बहुउद्देशी ह्या जाग्याचेर या सुंदर अशा या श्री स्वस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्सव मठाच्या विद्याधर ट्रस्टाच्या हरिग्रामात या शांतीकुंजात आज आम्ही या मठ परंपरेतलो पहिलोच चातुर्मास आज हांगा जाता आणि मोठ्या संख्येन तुम्ही हांगा स्वामी महाराजाच्या स्वागता खातीर उपस्थित आसात हांव म्हणून हांव तुमचे सगळ्यांचे मठ कमिटी स्वागत करता आता हांगा भारतीय संस्कृतीत आमची दीप प्रज्वलित करून खंयच्या कार्यक्रमाची सुरुवात करतात आता स्वामी महाराज परमपूज्य स्वामी महाराज हांगा आता दीप प्रज्वलित करतले तमसोमा ज्योतिर्गमय अज्ञानातल्यान सज्ञाना कडेन अंधारांतल्यान प्रकाशा कडेन अभक्तींतल्यान भक्ती कडेन अशक्तींतल्यान शक्ती कडेन आणि अशिकता कडेन शिक्षता कडेन अशी भारतीय संस्कृती आमकां सांगता या मठ परंपरेतल्या 550 वर्सांतलो वो पहिलो चातुर्मास या पनवेलाच्या हरिग्रामाक जाता ही मोठी आनंदाची गजाल आणि त्याच बरोबर हांगा या विद्यमान स्वाम्याचो वो 7वो चातुर्मास संन्यासी दीक्षा घेतले उपरांत 17, 18 आणि 19 आणि 20 गुरुस्वाम्यां बरोबर तांचो चातुर्मास जालो आणि 21, 22 आणि 23 अशे 3 चातुर्मास म्हणजे सगळेच 7वो चातुर्मास आणि तातूंतलोय बी आज सप्तमीच्या दिसाक या पनवेलाच्या गांवांतलो पयलो चातुर्मास आज तुम्ही सकाळ साकून मोठ्या संख्येन हांगा स्वामी महाराजांच्या स्वागता खातीर चातुर्मासाचो सादर करपा खातीर हांगा जमल्यात ती खूब मोठी आनंदाची गजाल आता वेद घोषान या कार्यक्रमाची सुरवात जाता वेदशास्त्र संपन्न मुकुंद भटमाम प्रकाश भटमाम आणि वयरून वो वेद घोष हरिः ॐ भद्रं कर्णे विष्णुयामदेवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसत्तमोभिर्व्यसेम देवहि संयदायुः ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवा स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो हरिर्धनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु
ॐ शान्ता पृथिवी शिवमन्तरिक्षं यो नो देव्यभयन्नोऽस्तु शिवादिश प्रदिश उद्दिशो नापो विद्युतः परिमान्तु सर्वतः शान्ति शान्ति शान्तिः गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु सास्वात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. समाजाक जो मदीं जन्मा येता तो आवय बापायचे गुरुचे आनी समाजाचे रीण करून जन्माक येता. ह्या ऋणांतल्यान आमी केन्नाच मोकळे जायनात, पूण त्या ऋणांतल्या व्याजांतल्यान आमी जर मुक्त जाले तर आमी जीवन सार्थक जालें अशें म्हाका दिसता. आनी म्हणून हो पनवेलांतलो जो प्रकल्प जो आसा हो प्रकल्प ह्या गुरुच्या आनी समाजाच्या ऋणांतल्यान मुक्त जावपा खातीर दात्यांनी त्यागान हो उबगारिल्लो एक समाज प्रकल्प आसा. स्वामी महाराजांच्या आशिर्वादान म्हाका दिसता स्वामी महाराज जे गुरुस्वामी जे आशिल्ले ते गुरुस्वामी महाराजांची एक ताकद अशी देवा कडेन ह्या करपाची, देवाचे तांकां सद्गुण आशिल्ले, देवाचे वरदान आशिल्ले. आनी म्हणून तांच्या तोंडांतल्यान जे कितें वाणी शब्द येतालो ते मंत्रांच्या शक्ती आशिल्ल्या त्या मंत्रांतल्या शक्तींतल्यान तांकां सगळे भक्त मेळटाले आनी भक्तांतल्यान हो सगळो प्रकल्प उबो रावतालो. आनी आज मेरेन सगळे प्रकल्प तशेच उबे जाले. आज हांगा स्कूल हे ते सगळे पळयतात. ह्या चातुर्मास समितीचे अध्यक्ष आमचे राजन बाब भट हे हांव केन्नाय तांकां जर मेळ्ळे जाल्यार केन्नाय स्कूल कशें चलता केन्नाय आनी कसो रिजल्ट येता केन्ना विचारता आनी ते आनंदान तृप्त मनान सांगतात आमचो 100% रिजल्ट येता आनी डिस्टिंक्शनाक कितले भुरगे येतात. म्हणून हे एक दर्जो हो स्वामी महाराजाच्या कृपेन हांगा सांबाळपाचो यत्न केला. हांव आतां तांची मागता की तांणी स्वागताचें भाशण करचें. श्री महागणपती श्री रामदेव वीर विठ्ठल ह्या देवांक नमस्कार करून आमगेल्या गुरु परम गुरु श्री विद्याधिराज तीर्थ स्वाम्याल्या वृंदावनाक नतमस्तक करून तशेंच आमगेल्या आत्ताचे स्वामी परमपूज्य विद्याधीश तीर्थ स्वाम्यांक पायपण घेवन एक दोन उतर उलोवचें पळयता. आतांचे अनिल बाबान म्हळें असतो मा सद्गमय तमसो मा ज्योतिर्गमय. स्वाम्यान ज्योती लावन घेवन आमगेल्या आयुश्यांतून काळोख बी दूर केलो आनी आमी मागताची की आमगेल्या अज्ञानांतल्यान आमकां ज्ञानांत हाडचें आनी आमकां समाज सेवा करची मारून घेवन आमकां मुखार व्हरचें. आज आमगेल्या स्वाम्यान चातुर्मास व्रत हांगा स्विकार केलो. तांणी हांगा चातुर्मास व्रत करता म्हणना फुडें मस्त खुश जाली. पण एक हाजे खातीर हांव तयार नाशिल्लो आनी कसो म्हळ्यार आज आमगेले ते स्वाम्यान आतां सांजे वेळार ते पूज करून न्ही तांणी केन्ना चातुर्मास व्रत स्विकार करता आशिल्ले तेन्ना काही गोश्ट कानार आयल्या की तांकां खंयचे खंयचे नमुने त्याग करता. विंगड पक्षान तूं कसकसल करचा ना, कसकसल्यान तूं रिस्ट्रेन करता. आनी तेन्ना एक विचार कसो की म्हळ्यार हें वटू कोणा खातीर करता तांणी. हें वटूची तांणी समाज बांदवा खातीर वटू आमगेल खातीर करता आनी तांणी केन्ना इतलें करताची. आज मात्र तुमी हांगा इतले व्हड नंबरान आयले. मेगेल तुमकां विनंती की तुमी चातुर्मास वेळार मात्र न्हय वर्षभर म्हयन्यांतल्यान एक दिवस काणगेन पुणे हांगा या आनी आमगेले हांगा जे वृद्धाश्रमां राबताची आमगेल्या ह्या स्कुलांतून जे चेडूं शिकताची तांकां एक नमुन्या मोटिवेशन दिवं. मस्त लोक म्हाका विचारताचे आमी येवन हांगा कसां करचें म्हणून.
कसले करचे नाका तुम्ही हांग येवन घे न्हू आमगेल्या वृद्धा बरोबरी अर्ध तास काडल्यार बी पुरो तांगे लागी एक आपुलकीपणान उलयल्यार बी तांकां मस्त तांगेल मन तृप्त जाता आमी एक आमगेले भितर एक कार्यक्रम तयार करता म्हण केला आनी कसो म्हळ्यार हांगच्या वृद्धांक एक नमुन्याचे तांगेले फॅमिली बी मिस जाता कसले कारण उरतले तांगेले चेडूं परदेशाक गेली उरतली जाल्यार आमगेल्या स्कुलाच्या चेडूवांक आनी हांगाच्या वृद्धांक जर कनेक्ट जर केल्यार तांगेल्या आयुश्यांतली एक कमी एक थोड्याची उण जाता अशें आमकां दिसता स्वाम्याना आज ही चातुर्मास व्रत हांगा स्वीकार केल्या बद्दल आमी अत्यंत तांगेले ऋणी आसाची पंचमम कार्यसिद्धी अशी म्हणटात आमगे ब्रह्मांडाची पंचमहाभूतांच्या ताच्यान जाल्या आईच्या या कार्यक्रमाकही मेगेल प्रकार 5 गोष्टी कारणीभूत ऑन अ व्हेरी ब्रॉड बेसिस पहिलीच म्हळ्यार आमगेल्या विद्याधिराज स्वाम्यान इतले दूर 25 वर्सां पयले इतलो व्हड वास्तू उबारच्याक तितली दूरदृष्टी दाखोवन न्ही आमगेल्या VR कामतीक परमिशन दिले तेन्ना मस्त लोकांनी म्हळें इतले दूर कसल करचे आसा कसल जातले थंय गान रानांत असते वगैरे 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 जाल्यार आत्तां हे संकुल पळयले नंतर आमकांची आमगेले गुरुवर्या बद्दल तितलोची अधिक अभिमान वाडता दुसरीच म्हळ्यार परमिशन मेळचे एक गोष्ट एक्झिक्यूट करचे दुसरी गोष्ट इंग्लिशान IQ म्हणटाची इंटेलिजन्स कोशंट आणि EQ म्हणटाची आणि ते एक्झिक्युशनल कोशंट आणि ते आमगेल्या VR कामत मामान EQ त्याच काळा दाखोवन घेवन हो वास्तू उबारिल्लो जालो हे दोन्ही कारण तिसरी कारण खंयचेची प्रोजेक्ट उबारच्याक द्रव्य लागता मेहनत लागता लोकांक वेळ लागता कॉन्टॅक्ट्स लागताची आणि तन मन धन एक्सेट्रा एक्सेट्रा खंयचेय नमुन्यार कोणेची कसले कॉन्ट्रीब्यूट केले जाल्यार तांकां आमी जरी मॉनिटरी डोनर न्हय जाल्यार डोनर म्हणून जर क्लासिफाय केल्यार ही तिसरी गोष्ट चौथीच कसं म्हळ्यार दितल असल्यार घेतल जावपाक म्हाका कोणाक दान दिवचें असल्यारीची हांव दान म्हणून घेना जो पर्यंत घेतल मनशान घेवन म्हाका आशीर्वाद दिले नंतरच हांव दानी ताचे खातीर डोनर जितले उरल्यार एक नमुन्यार रिसिवर किंवा डोनी ताची बी गरज आसा आनी आमगेले हांगा जे वृद्धांक राबिल जाले किंवा शाळे भितर आमगेले चेडूं शिक्षा येताची तांणी जरी हांगा येना आमगेल्या ह्या आश्रमाचे किंवा शाळेचे कसलो उपयोग जायनाशिल्लो तर ते चौथ कारण हांगाचे VCTचे सक्सेसाचे आणि हांव म्हणलें की हांगा चातुर्मास जावच्या 5 कारणां 4 कारणां सांगिल्ली जाल्यार पण हे ಒಟ್ಟು जरी जाले आमगेले परमपूज्य स्वाम्यान हांगा चातुर्मास करचो निर्णय घेना तर जाल्यार हांगा जायनाशिल्लो तर फायनल स्टॅम्प ऑफ अथॉरिटी तांगेलीची तर ताजेस्कार तांकां हांव अनेक फावटी नमस्कार करता आमी प्रत्येक कार्य सुरू करता जाल्यार पंचांग पळयताची शुभ दिवस पळयताची तुम्ही आयची तारीख पळयात 9 जुलय 2023 आणि हांव तावळ सांगिल्लें पंचमम कार्यसिद्धी हे टोटल जर केल्यार 9 and 7 16 plus 2 plus 3 टोटल 5 तर ते एक एक आमगेल्या गुरुवर्याल्या आशीर्वादान ते जुळून येतात आमी कर का म्हणना तांणी काडील मुहूर्त ऑटोमॅटिकली समजावन घेवन आमकां एक नमुन्याचे आश्चर्यचकित करता थोडो आमी विचार करता की बाबा हांणी अशें केलें तांगेले सुमार इतल्या प्रवचनांत आमी पळयताची तांणी आमकां हे न्युमरोलॉजी एक नमुन्याचे आमकां ताजे टुवर्ड्स आमकां एक अटेन्शन ड्रॉ करून घेवन आमकां एक बुदनकाय आमकां शिकयताची आणि
मेन म्हळ्यार आमगेल्या स्वाम्यान शिष्य स्वीकार करून बी आज 5 वर्ष जाली. सो 5 आमगेल्या सर्व समाज बांधवांक वेदिकेर बशिल्ल्या आमगेल्या काही पांचा श्रीनिवास बाब टेम्पो मठ कमिटी चेअरमॅन, आर कामत माम वाईस चेअरमॅन, मुकुंद कामत माम आमगेल्या जीपी मठवाडाला चेअरमॅन, तशीच आमगेलो आमी केन्नाची जनरेशन नेक्स्ट म्हणटाची वी आर कामत माम आशिल्लेची हांगा जनरेशन नेक्स्ट टायमींग पळोवका ताका एक मुहूर्त काडया. मस्त लोक हांगा सुमार इतले वर्ष दाखवून येतर आसाचे. काही लोक सेव आता जाल्यार कंटिन्यू करताची, काही लोक एककालाक हांगा कमिटी मेंबर किंवा व्हॉलंटियर म्हणून येत आशिल्ले. आता गोपाल किणी मामू हांगा वी आर कामत मामा बरोबर तेन दोन येता. आता आमगेले रेसिडेंट जाला. तुमकां एक पळोवचें मेळटलें की तेन्ना दाखोवन आतां पर्यंत हांगा मस्त सुदारण जाल्या. आनी ताचे खातीर हांव ओट्टू लोकांक मॉनिटरी दान करो, श्रमदान करो, वेळ दिवची, आशिर्वाद दिवची, कसले करचे जाल्यार ही ओट्टू लोकांक हांव मनस्पूर्वक आभार मानता. आमी शाळा आमी अर्बन स्कूल, रुरल स्कूल, ICSE, SSE बोर्ड फोटो म्हणटाची आमगेली शाळा प्लेन SSE बोर्ड जाल्यार एक आमगेले एक विजन म्हळ्यार टू बी द बेस्ट स्कूल इन रायगड इन द नेक्स्ट 5 years. आता ते विजन मात्र दवरून उपयोग ना. ते कसलेपणी आमी मेहनत करून न्हू, कसलेपणी एक्टिविटीज करता. पयलींचे खुशी खबर म्हळ्यार गेले 6 वर्स दाखोवन आमगेले SSE तू 100% रिजल्ट. ह्या वर्स मात्र एक चल्लो सेकंड क्लास आयलो, नाजाल्यार बहुतेक ओट्टू जना फर्स्ट क्लास किंवा डिस्टिंक्शनान पास जाताचे. आनी खुशी खबर चेल्ली चेडुवा चेल्ल्या चेडुवा की बुदोवन जाले थंय. आनी आउट ऑफ 6 years आय थिंक 3 or 4 years चेल्ली चेडुवाची फर्स्ट आयली जाली स्कुलान. अमेरिका भितर तुमकां H1 विजा कसले जावं खातर जाल्यार तांणी प्रिफरन्स स्टेमा दिताचे. सायन्स, टेक्नॉलॉजी, इलेक्ट्रॉनिक्स एंड मेडिसिन. आमगेले ह्या केवाळे गांवच्या सांजच्या स्कुलांत स्टेम लॅबेज आसा. मस्त मुंबईत किंवा अनेक व्हड गांवांत जाल्यार स्कुला भितर स्टेम लॅब ना. स्पेशल कंप्युटर लॅबी आसा. कंप्युटर लॅब म्हळ्यार टिचरीन शिकोवचे आनी चेडवान मात हालोवन घेवन वच्चे म्हणिल्लें न्ही. प्रत्येक स्टुडंटाक एक एक पीस दिल्ली जाली. म्हळ्यार तांणी थियरी मात्र शिकची न्हय, प्रॅक्टिकल बी तांकां इम्प्लिमेंट करच्याक कळका म्हणून. आनी नूप्र पडल्यार आता आमी रोबोटिक्स बी इंट्रोड्यूस केला ह्या वर्सा दाखोवन. तरी असल जे आसाची मस्त लोकांक हांगा लोकली तांणी आयकल बी उरचें ना. आमगेल्या सिटी लायफा भितर लोकांना वाचून गोतू जाल्यार आमगेल्या हांगच्या रामकृष्ण अकॅडमी स्कुलाच्या चेडवांक कोर्ण गोतू. ताचे हुस्कार हांव म्हणचें कसलें म्हयन्यांतल्यान 1 दिवस न्हय जाल्यार 2 म्हयन्यांतल्यान 1 दिवस, 2 म्हयन्यांतल्यान 1 दिवस न्हय जाल्यार 3 म्हयन्यांतल्यान 1 दिवस येयाच. वृद्धाश्रमांत तुमकां इंट्रस्ट आसा खंयचे वार येयाच. शाळेक इंट्रस्ट आसा तरी शाळा बंद आशिल्ले दिवस शक्यतो येना जाल्यार बरें. कित्याक की म्हळ्यार तुमकां आमी येवन वापस थियरी शिकोवचे शिवाय तुमी चेडू प्रॅक्टिकली कसल करताची हें पळोवच्याक तुमकां चेडवान क्लासा भितर आशिल्ले तेन्नाची चड कळटलें.
स्वाम्यान विद्याधिराज स्वाम्यान साधारण 7.5 वर्स पयले आमकां हांगा ट्रस्टीशीप दिल्ले चेअरमॅनशीप तेन्ना आमगेले फेलो ट्रस्टीज जाले एक थिंकींग आमी कशें मोल्ड केलें म्हळ्यार हांगा स्टुडंट्स आसाची वृद्ध आसाची म्हूण घेन स्वाम्यान ट्रस्टीज अपॉयंट केल्या हे आमगेले मात्या रिक्का पयले आमकां ट्रस्टीक अपॉयंट करता म्हूण घेन मांताऱ्या खाडाची राजन भटाक चेअरमॅन करता 10 मांतार घेवन येता म्हणून असल विलावर न्हय ताचे खातीर कोण आमगेले हांगा रोल कसले म्हूण घेन आमकां पयलें कळका हे आमी ओटू लोकांनी उलोवन घेतले हांगा येवन घेन आमगेले पावर दाखोवच न्हय आमगेले सेवाची पावर दाखोवचो आमी लोकांले कशी अपलिफ्ट करचें जाता शिक्षणा दृश्टीन किंवा जनरल लायफ आतां काल हरशीचे हांव सांजवेळा आमगेले स्वाम्यान याच हांगाच आशिल्ले थोडे भटमाम आशिल्ले आनी मस्करीन तो आमी अशी उलयता मॅनेजमेंटान तो आमकां कसले शिकयल्ले म्हण दाखयले आनी 1-2 एग्जाम्पल दाखयले तांकांय अशें दिसलें की बाबा ही विचारधारा विंगडच आनी हाका परत आमगेले गुरू तांणी कशी प्रवचन दिताची आनी हांव ते कुमठेच प्रवचनान तो स्वाम्यान सांगिल्लें तुमी कितलेय गूगल करा कितलेची वॉट्सॅप करा कितलेची फेसबूक करा जाल्यार तुमगेले वायफाय ना जाल्यार जायना ताचे खातीर तुमकां ओट्टू लोकांक आनीक फावटी विनंती करता की धर्म गुरू देवस्थान समाज हाका जाल तितले तुमी क्लोज उरल्यार आमगेले समाजय वयर येता जनरेशन नेक्स्टय वयर येता आमगेले देशय वयर येता आनी ताजे उसकार आमकां सर्वांक देवालो गुरूलो आशिर्वाद मेळटा ही 2 उतरां उलोवन हांव म्हगेले उतर बंद करता आनी आनीक म्हणटा स्वाम्याक नमस्कार. आमच्या चातुर्मास समितीच्या अध्यक्षान हांगा थोड्या शब्दां भितर सगळे हांगा तुमचे मुखार स्वागत केलं. आतां स्वामी महाराजांची हांगा पाद्यपूजा जातली. राजन भटमाम आनी मुकुंद कामत हांणी स्वामी महाराजांची पाद्यपूजा चातुर्मास समितीचे अध्यक्ष आनी चातुर्मास समितीचे उपाध्यक्ष शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये जीवोत्तमो योऽभिनवेति वित्तः ज्योतिष्यतन्त्रागमको विदश्च एक व्हड जंगल आशिल्लें आनी त्या जंगलाक झाडांच झाडां आनी कांय नाशिल्लीं ती घर ना दार ना निर्जन आनी त्या निर्जन हातूंत कसलीं कसलीं झाडां आसात जो वनस्पतीचो तो अभ्यासक आशिल्लो पर्यावरणवादी तो त्या रानांतल्यान वतालो. आतां वतना बरेच पयस भितर वचनाका तर 3 जाण मनीस ते फातर निवळ करताले गवंडी फातर निवळ करताले 3 जाण म्हणून ताका ते दुबावलें कितें आसा कित्याक खुबशे आतां जमीन मी खातात भितात न्ही म्हण कोण तरी तो विचारतालो का कितें बाबा हें तर ताणें पयल्याक विचारलें हांगा तुवें फातर आसता कितें करता तर ताणें पयल्यान आन्सर कितें दिलें हांव रोजंदारी खातीर काम करता म्हाका काम कर दिसाक इतले पयशे मेळटात. ताणें दुसऱ्याक विचारलें हांव बेकार आशिल्लो बायल भुरगीं आसात तांकां पोसपा जाय म्हण ताणें म्हाका आपयलो म्हूण रोजंदारीचें काम करता. आनी तिसऱ्याक ताणें विचारलें
तिसऱ्याक विचारले ताणें सांगले या अटंगशा रानाक आमी एक हायस्कूल बांदतात. पळयात तुमी येता तिगी जाण फातरत आसताले तिगांकय तिळसण बरोबर तांकां पयशे मेळटाले काय मेळनाशिल्ले? मेळटाले. एकटो म्हणटा आपूण पोटा खातीर करता, दुसरो म्हणटा बायल भुरग्यांक पोसपा खातीर आपूण काम करता, ताकाय पयशे म्हणाकाय मेळटा, तिसऱ्याकय पयशे मेळटात. पूण तिसऱ्याक एक विजन आशिल्लें, दूरदृश्टी आशिल्ले आमी कितें करतात आपूण कितें करता तें काम आसा. ह्या पनवेलाक जें कितें घडलां तो तिसरो म्हणजे हे विजन आशिल्लो मनीस आशिल्लो आनी म्हणून ह्या 25 वर्सांक येदे मोठे कामाक घडूंक पावलें. तुम्ही जाणात प्रभू रामचंद्राचे जेन्ना संकट आले, सीतेचे हरण झाले, श्रीलंके वेले आणि त्या सीतेचे हरण करतरी सीतेक हाडपा खातीर राम फक्त हनुमान ताका मेळ्ळो आणि राम फक्त हनुमानान जेन्ना पूल बांदचो सेतू बांदपाक ठरयलो तेन्ना इतल्या लोकांनी श्रीराम म्हणून ती फातर दवरलो एक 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 करून आणि पूल जालो. तशा या श्री संस्थान कोकण पर्तगाळी जीवोत्तम मठाचे वृंदावन श्रीमद विद्याधीराज तीर्थ स्वाम्याच्या या रामाच्या अवताराक वामन मूर्ती मेळ्ळी, वामन कामत मेळ्ळो, हो हनुमान मेळ्ळो रामाक आणि ताणी या असंख्यशा या भक्तांच्या हात करून ताणी त्यो विटोर फातर घाले आणि हे यादव पनवेलाचा यादव पूल बांधलो, जितू जात पूल बांधलो आणि या पूल बांधताचे जिवंत स्मारक हे आज आमकां पळोवंक मेळटा. कितलीशीं भुरगीं शिकतात आनी सांगले 100% रिजल्ट जाला. आनी तुमी पळयात स्वामी महाराजे दूरदृश्टी कितली की हे जर भुरग्यांक जर हांगा शिक्षण मेळना तर 50% भुरगे शिक्षणाक वांचून उरतले आशिल्ले. आज ते शिक्षण जाले, व्हड जाले आनी तातूंतच ह्या पनवेलाच्या चातुर्मासाक खूब मोठें म्हत्व आसा. आमी निसर्ग सौंदर्या खातीर पन्हाळा वतात, आमी उटीक आनी हांगा वतात, शिमला वतात आणि हे वतात, फक्त ती सृष्टी सौंदर्य पळोवपाक मेळटा. हांगा आमकां सृष्टी सौंदर्या बरोबर ही सगळी झाडां बिडां पळोवपाक मेळ्ळीत. आमकां जे देशा खातीर नवे शिल्पकार तयार करतात ते भुरगे आमकां पळोवपाक मेळटात, जाणटे कशे आनंदान रावतात ते पळोवपाक मेळटात, सुदृढ आरोग्या खातीर कितें करपाक जाय तें करपाक मेळटा आनी ध्यान साधनेचे मेळटा. हे सगळे अशे तरेचे जे थंड हवेचे जे ठिकाण पनवेल आसा अशे जगातले एकमेव हे पनवेल गांवांतले हे साहित्य हे श्री स्वामी महाराजांनी केल्ले आसा आणि ह्या स्वामी महाराजाच्या हातूंत आज चातुर्मास घडटा, ही मोठी आनंदाची गजाल. आणि म्हणूनच जे जे कोण हे हांगा पावल्यात ते पुण्यवान. खरें म्हणटा जाल्यार आमकां गंगा सागरा किंवा अलाहाबाद वचपाची गरज ना. व त्रिवेणी संगम पनवेलाक घडला आणि थंय वचनासतना या 100 दिसा चातुर्मासा वेळाचेर या गंगेक जर तुम्ही न्हाले तर ताजे पेक्षा व्हडली पुण्य या चातुर्मासा वेळाचेर सगळ्यांक आनंदीत जावपाची आसा. अशी व्हडली चातुर्मासाची हांगा आख्या पुण्यमान आसा. आम्ही राजन भटमाम आणि हांणी सगळ्यांनी ज्या चातुर्मास आयोजन समितीन सुंदर असो वाठार आमकां मेळ्ळ्या आनी ह्या 100 दिसाक हजारांनी लोकांक हे दर्शन घडोवपाचें साधन ताणें आमकां दिल्लें आसा म्हण ताचें आमचें अभिनंदन करता. आतां आमचे सेंट्रल कमिटीचे अध्यक्ष श्रीनिवास पाबदेपो हे आतां हांगा प्रास्ताविक करता. सुरवातीक आमच्या घराण्याचे कुलदैवत श्री लक्ष्मीनारायण महामाया तशेंच स्वामी महाराजांचे आणि मठाचे आराध्य दैवत श्री रामदेव वीर विठ्ठल या देवांक साष्टांग नमस्कार करतात. श्री संस्थान कोकण पर्तगाळी जीवोत्तम मठाधीश परमपूज्य श्रीमद विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी महाराजांचे चरण कमलांक वंदन करतात. म्हजे सेंट्रल कमिटीचे वांगडी आमचे उपाध्यक्ष श्री आर कामत माम हांगा आसा, तशेंच चातुर्मास व्रत कमिटीचे कार्यकारी अध्यक्ष ताका तुमी नित्यच आयकले ते राजन भटमाम, उपाध्यक्ष मुकुंद कामत माम, तशेंच बी आर कामत माम हांचे सुपुत्र श्री रघुराम कामत तुमी नित्य आयकले. बी आर कामत मामान जे परिश्रम घेतले स्वाम्याची संकल्पना पूर्ण करूंक ते खरेंच अप्रतिम आसा आणि ताका साक्षी हांव आसा. कारण
8 ते 10 मिटिंग तरी हांवें तांचे बरोबर भाग घेतला आनी हांवें तांचे कठीण परिश्रम जे आसा ते पळयल्ले आसा. आनी सेंट्रल मठ कमिटीच्या वतीन तुमकां सगळ्यांक आमचे मठाचे भक्त, स्वाम्याचे भक्त, तशेंच हांच्या परिसरांतले लोक हांकां सेंट्रल मठ कमिटीच्या वतीन हांव भोव हातून स्वागत करता. 25 वर्सां आदीं वदो सांगिल्ले प्रमाणे मुंबय परिसरांतल्या ह्या पनवेला शांतिकुंज सेवा आश्रम संकुलात ह्या मठ परंपरेतले गुरुस्वामी आमचे श्रीमद विद्याधिराज तीर्थ श्रीपाद वडेर स्वामी महाराजांनी विद्याधिराज चॅरिटेबल ट्रस्ट स्थापून आध्यात्मिक, शैक्षणिक, वैजकीय आणि सांस्कृतिक केंद्र रूपी एक यज्ञ सुरू केलं. पनवेल ह्या निसर्ग संपन्न जाग्यार समर्थ रामदास स्वामींनी सांगिल्ल्या भशेन सर्व भूतो हितार्थ जे काम संवसारातल्या प्राणी मात्रांच्या कल्याणा खातीर योजना तयार करून मानव उदरतेचो रोपो रोयलो. ताजो आज अठंग रूप जाल्लो आमकां दिश्टी पडटा. गुरुस्वाम्यांनी 1997 वर्सा वडाळा राम मंदिरात षटकोती रामनाथ लिखित जपयज्ञ मनयलो आनी 1998 वर्सा विद्याधिराज ट्रस्टाचे वतीन शांतिकुंज पनवेला ज्येष्ठ नागरिकांक मानाचे जीवन जगपा खातीर सेवा आश्रम, सरस्वती एज्युकेशन फाउंडेशनाच्या वतीन स्कुलाची स्थापणूक केली आणि जीवोत्तम मेडिकल फाउंडेशनच्या वतीन हॉस्पिटलय उबे केले. मानव सेवा ही जीवनातली व्हडले कार्य आणि मानव सेवा ही ईश्वर सेवा मानून एक अष्टताशी संस्थेचे स्थापणूक हांगा जाली. भारतीय समाजात जी विविधता आसा ती एखाद सप्तरंगी इंद्रधनुष्या सारखी आसा. दर एक धर्म संप्रदायाचे लोक वेगळे आसूनय मूळ समाजाचे तेवूय घटक असतात. देखून जेन्ना आमी विकास, उन्नतीचो विचार करता तेन्ना आमच्या समाजाचो विकास सांगतना भोंवतणेच्या दुसऱ्या समाजाचोय विकास जावंक जाय. वाळवंट म्हणजे डेझर्ट, 5वे तण हिरवळ आसतना पूण ते चड दीस उरना. सांबाळटलो जाल्यार हिरवाचो विस्तार जावंक जाय. वाळवंटाचो न्हय, देखून एक संप्रदायाचो विकास जावन बागचेना दुसरे संप्रदायाच्या सांगतान विकास जावंक जाय. हाचो गुरुस्वाम्यांनी फुडल्या 100 वर्सांचो विचार करून विविध रंगी केंद्र हांगा उबे केले. भगवान गौतम बुद्ध म्हणटाले, ह्या संवसारात मनीस जितलो दुकां गळयता ती दर्यांतल्या उदका परस खूब चड आसता. दर एका मनशान गरीब दुर्बळाच्या दोळ्यांतल्यान 2 दुकां पुसली तर संवसाराचो सर्ग जातलो अशें हांव मानता. सर्ग निर्मुपाचे सपन पळोवपाक अर्थ ना, पूण कोणायचे तरी दूख सोंपलें हे पळयतना आमकां सगळ्यांक समाधान भोगता. ह्या शांतिकुजात तांणी रोपयल्ल्या झाडाक भरभरून फुलां फुल्लीं आनी तो मधुर फळांनी रसरसून आयिल्लो आमी आत पळयतात. हाजो आमकां सबंद सारस्वत समाजाक खूब अभिमानूय दिसता. आज चातुर्मास व्रताच्या जाता ह्या शांतिकुंजाचो कणाकणात श्री गुरुस्वाम्यांचो आज खरोच स्मरण जाता. खरें म्हळ्यार गुरुस्वाम्यांचे हे मानवतादी वावराचो चिस्मरणीय स्मारक म्हणूंक जाय. 2008 वर्सा हांगा विश्वशांती यज्ञ हजारांनी भक्तांच्या आनी विविध मठाधीशांच्या उपस्थित साजरो जालो हे हांवें दोळ्यांनी पळयल्लें आसा. अशा ह्या पवित्र आनी मंगल भुमीत श्री स्वाम्यांचो चातुर्मास आज घडटा आनी ताका सुरवात जाता आनी तोवूय मठ परंपरेंतलो पयलो चातुर्मास. आज चातुर्मास स्विकाराचो दीस. चातुर्मासाचो काळ हो स्वाध्याय आनी विश्रांतीचो काळ आसता. त्याच बरोबर भक्तगणांक गुरुची सेवा करपाची उदव राजन भट माम सांगिल्ल्या प्रमाणे आमकां सगळ्यांक संदूय मेळटा. म्हणून आपापल्या गांवांत चातुर्मास जावचो हे सगळ्यांकूच दिसता आनी स्वामी महाराजांक विनंती आयिल्ल्यो आसता. अंदूचो चातुर्मास हो पवित्र चातुर्मास शांतिकुंजातल्या रौप्य महोत्सवी वर्सांतलो चातुर्मास. गुरुस्वाम्यांनी केल्ल्या पूर्ण कार्यातलो भुमीत हो विद्यमान स्वाम्यांचो चातुर्मास आमी म्हणटात. हाका आगे वेगळे महत्व आसा. वदो सांगिल्ल्या प्रमाणे स्वामी हे संन्यासी असले तरी आमच्या स्वाम्याचो राजसन्यास आसा. संन्यास धर्माचे सगळे नेम आनी पाळचेले असतात आणि समाजापासून अलिप्त राहून समाजाची सेवाय करचेली असता. समाजाक मार्गदर्शन करप हे तांचे मोठे काम. मठ हे संस्थेन सारस्वत समाजाक एक वेगळी अस्मिताय दिल्ली आसा
आमची स्वामी महाराज पयलींचे सदांच म्हणटाले की आमकां दोन मोठी ह्या आसा, एक आमचो कुलदैवत आनी दुसरो आमचो मठ, ताका लागून आमी आमची अस्मिताय राखून दवरलेली आसा. मठाच्या ऐतिहासीक कार्याची नोंद घेवन आमी जाणटेल्यांचे शिकवण प्रमाण देवगुरूचे दर्शन घेवन तांचे कृपा आशिर्वाद घेतात. ज्या ज्या वेळार आमच्या समाजाचेर वायट प्रसंग आयिल्ले आसा तेन्ना त्या त्या वेळार त्या गुरुपिठांनी आमकां आश्रय दिल्लो आसा आनी प्रस्न सोडोवपाक मार्गदर्शन केलें, देखूनच आमी सनातनी उरूंक पावले. सारस्वत समाज मागीर तो शिक्षीत व अशिक्षीत आसूं, दादलो व बायल आसूं, कुळदेव आनी गुरू अशा दोन ध्रुवाचेर विश्वास दवरून आपली वैयक्तीक आनी भौशीक अध्यात्मता करता आसतनाय नव्या युगांतल्या नवा बदल सांगताक पावलां उखलतूक देखून तो समाज सनातनी उरला. ह्या समाजान अदो हांव पळयतालो राजन भटमाम जेन्ना स्वामी महाराजाची पुजा चलताली तो मेलबर्नच्यान ताजो चलो स्वामी महाराजाचो पुजा चलयतालो. ही आमकां आज गरज आसा, कित्याक पाश्चिम्य संस्कृती टॅक्नॉलॉजी म्हण हातून आमचे भुरगे खूब फुडें पाविल्ले आसा. पूण आमचो जर तर धर्म राखतले, आमचे जर तर आमी मॉरल व्हॅल्यूज लागतले जाल्यार स्वामी महाराजांचे जे स्वामी महाराज आमकां आपल्या आशिर्वाचनान सांगता तो आमच्या मनान दवरपाची आमकां गरज आसा, हें जाल्यार म्हाका दिसता. मुंबय शहराक श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जिवोत्तम मठाचे व्हडले योगदान आसा. विविध राज्यांतल्यो काम धंद्या खातीर स्थायीक जाल्ल्या आमच्या समाजाक संघटीत करून मठ परंपरेंतले 22वे स्वामी श्री द्वारकानाथ तीर्थांनी आश्रयस्थान मेळोवन दिले. वडाला हांगा एक मठशाखा बांदून थंय राम मंदिर बांदले. आज वडाला हे मुखेल स्नेहमिलनाचे अध्यात्म केंद्र जावन बशिल्ले आसा. ह्या वैभवशाली कार्याक 3 स्वाम्यांचे व्हडले योगदान आसा. श्री गुरुस्वाम्यांचे केल्ले संकल्प तांकां अचकीत देवाज्ञ जाल्ल्यान करून ते संकल्प आमचे विद्यमान श्रीमद विद्याधिराज स्वाम्यांनी पूर्ण केल्या. तशेंच पळोवंक गेल्यार आमकां गुरुस्वाम्यांनी ह्या मठाक श्री विद्याधीश तीर्थ स्वामी दिवन मोलाचें कार्य केल्लें आसा. विद्यमान श्री स्वामी महाराज सुशिक्षीत, विद्वान, मधुर भाशी, विज्ञान आनी अध्यात्माची सांगड घालपी अशे आमचे स्वामी आसात. कंप्युटरच्या युगात जाका IT युग म्हणटात तशे देशात ज्ञानाचो आविष्कार घडिल्ल्या युगाक फावा सारखे विज्ञानिस्ट श्री आमचे स्वामी महाराज. संन्यास आश्रमा उपरांत आनी आदी गुरुस्वाम्या कडल्यान आनी विद्वान पंडिता कडल्यान संस्कृत, व्याकरण, काव्य, वेद पुराण, साहित्य अशे विद्याभ्यास केलो आनी मठ कारभाराची महत्वाची मेळयली. विद्यमान स्वामी हे सरळ स्वभावी, सदांच प्रसन्न मुद्रा, कामात एकाग्रता, शिस्तप्रिय आनी समयप्रज्ञ. तशेंच आमचे व्हडले स्वामी आशिल्ले तेजस्वी मुखमुद्रा आशिल्ले अशे आमचे गुरु. तांणी गुरुपिठाचेर येत सावन आपल्या दूरदृश्टीन आनी बुद्धी कौशलात मठाच्या कारभारात नवे प्रकल्प घडोवन हाडिल्ले आसा आनी हाजे फुडें खुबशे बरे प्रकल्प घडोवपाचे आसा. आयचे तंत्रज्ञान आनी विज्ञानाच्या युगाक सोबा सारखे आमचे विद्यमान स्वामी आसात असो म्हाका तरी खूब अभिमान भोगता आनी खात्री आसा तुमकांय तशेंच दिसता. विज्ञान आनी तंत्रज्ञानाच्या युगात मनशान नेत्रदीपक प्रगती केल्या आनी आमचे लोक जगातल्या सगळ्या देशात वचून कर्तव्य गाजोवंक लागिल्ले आसा. दुसरे वटन काही जाणां भितर आध्यात्मीक गुण उणे जायत गेल्या. वदो हांवें सांगिल्ल्या प्रमाणे विनाशा कडेन वचूंक लागल्या हें पळोवन आमकां जाल्यार खरोच दूख भोगता. जगातले लोक आज शांती आनी समाधानी जीवन जगपा खातीर सदांच भारत देशाक पळोवन आयिल्ले आसा आनी आमचे मदीं कांय जाण संस्कृती पासून पयस वतात. जाणटे देव गुरूचे विसरूंक पडला. अशा वेळार गुरुस्वाम्यांच्या मार्गदर्शनाची ताका खरीच गरज आसा. श्री स्वाम्या वयल्या श्रद्धा भक्ती वरवीं जेन्ना आमच्या काळजात ज्ञानाचो दिवो पेट्टा तेन्ना योग संस्कारा वरवीं नाराचो नारायणूय जाल्लो आमी पळयतात. आमच्या समाजात शक्ती आनी अधिकार हांचो दुरुपयोग करून कितलेशेच वानर जाल्ले आमी पळयल्ले आसा. पूण ह्या संवसारात बुद्ध, भक्ती आनी श्रम, सत्य आनी सदाचार हांची साधना करून नाराचो नारायण जाल्लो आमी सदांच पळयतात. पुण्य पदरात पडटलें अशें म्हाका जाल्यार दिसता. आमच्या मदीं आमचे स्वामी महाराज आसा आनी आमकां जेन्ना अशे स्वामी महाराज मेळ्ळा ते खरेंच हांव म्हणटा विजनरी म्हणून. तांचे खंयचीय दृश्टी पळयत जाल्यार आनी फुडले 50 वर्सां आमच्या समाजाक
कशी प्रतिश्ठा मेळची, कशें आमचो समाज आनीक मजबूत जावचो. केन्ना केन्ना हांव स्वामी महाराजा कडेन बसून आमच्यो खूब मिटिंग्यो जाता आनी स्वामी महाराजांचें विजन पळयत जाल्यार फ्युचर 50 years हो आमकां अत्यंत ब्रायट आसा असो जाल्यार हांव म्हजी व्यक्त करतां. श्री स्वामी महाराजांचे आशीर्वाद हे आमकां प्रेरणा दितात आनी जिवनात मुखार पावलां व्हरपाक उमेदूय दितात. तांचे आशीर्वाद हो रक्षाचो एक कवच आसा आनी हे आमी सगळ्यांनी अणभवला. चातुर्मास आयोजन समितीन हांगा बरें आयोजन केलां. हांव म्हजें भाशण सोंपोवच्या पयलीं खास करून राजन भटमाम तशेंच मुकुंद भटमाम तशेंच तांचे सगळे वांगडी इतले पयस हांगा इतली वेवस्था करप इतली सोपी गजाल नासता. पूण स्वामी महाराज सदांच म्हणटा आनी व्हडले स्वामी म्हणटाले की राम करे काम हम बैठे आराम म्हणून. तशें रामदेव सगळें घडोवन हाडटा पूण ताका परिश्रमाची गरज आसता. वदा हांवें सांगिल्ले प्रमाणे एक मनशान जो स्वाम्याचो संकल्प इतलो घेवन दवरलो बसून आनी ताणें अत्यंत परिश्रम केले. तो एकटोच भोंवतालो पयलीं बिहार कामतमाम आनी राजन भटमामान म्हणिल्ले प्रमाणे लोक ताची फकाणां मारताले. ह्या रानान कोण येतलो, हांगा फक्त वानर आसतले, हांगा वाघ आसतले, मनीस येवंक पावचे ना. पूण इतले ताची जिद्द आशिल्ली. म्हाका ताणें कांय न्हय म्हळ्यार आमचे समाजान जे लोक जांचो म्हणजे ओपिनियन चलता, तांची राय चलता, तसल्यो 5 काय 6 मिटिंग्यो केल्ल्यो आसा. रायट फ्रॉम रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया डेप्युटी गव्हर्नर, ICICI बँक चेअरमॅन अशा लोकांक घेवन ताणें आपलो जी कितें स्वाम्याचें विजन आशिल्लें तें इम्प्लिमेंट आनी एक्झिक्यूट कशें करचें हें बिहार कामत मामान दाखोवन हाडिल्लें आसा. आनी आज म्हाका अत्यंत खोस भोगता की तांचे स्वामी महाराजांचे संकल्प आनी बिहार कामत मामाचे परिश्रम बेठेच गेले ना. आनी ही आज आमची टीम जी आसा ती अत्यंत बरें काम करता म्हणून हांव तुमच्या सगळ्या वतीन तांकां अभिनंदन करता. परतून एकदा हांव स्वामी महाराजांचे चरण कमलाक वंदन करता आनी हांव आशा बाळगिता की ह्या 4 म्हयने जे चातुर्मासाचे आसा स्वाम्याक देवा लागीं मागता अत्यंत बरे भशेन घडचे. हांव जाणा घडटलेच म्हणून आनी तुमी सगळ्यांनी हांगा वदव सांगिल्ल्या प्रमाणे परत परत येवन स्वामी महाराजांच्या आशिर्वादाची संधी घेवची इतले म्हणून म्हजे 2 शब्द सोंपयता. मठ कमिटीचे अध्यक्ष श्रीनिवास देखून आणि कागर मेस सागर भर दिया म्हणटा तशें की सगळं सागर ज्ञानाचो सागर सगळे कार्याचो आढावो तांणी थोडक्या शब्दां भितर हांगा सुंदर अशा शब्दांनी घेतला. हांव तांचे अभिनंदन करता. आणि तांणी सांगिल्लें तशें की हे सगळे स्वाम्याचे संकल्प पूर्ण करपा खातीर हे सगळे तांणी संकल्प पूर्ण केल्यातच. पनवेल सारको जालो आनी खंयची जाले हुबळी सारक्या हॉस्टेल बांदला, आमच्या अनंतनगर बेंगलोरा सारक्या लेडीज हॉस्टेल बांदला आणि हे सगळे संकल्प जे आसात ते पूर्ण केल्यात. पण आनी जे संकल्प आसात ते पूर्ण करपा खातीर ह्या मठाक एक परंपरेंतले एक उत्तराधिकारी जे स्वाम्यान आमकां मेळून दिल्यात ते म्हणजे विद्यमान विद्याधीश स्वामी हे आमच्या आनंदाची गजाल. जाणी ह्या 2 वर्सां पर्तगाळी मठाचो कायापालट केल्लो आमकां दिश्टी पडटा. 2025 वर्साक आमच्या मठाक 550 वर्सां 550 years आणि त्या वेळाचेर पर्तगाळी मठाचो कायापालट जाल्लो हे स्वामी महाराज करपाची एक योजना आसा, संकल्प आसा आणि देवादयेन ते आनी सगळ्यांच्या आधारान ते पूर्ण जातले अशें आमी तेंचेर मागया. आतां आमच्या अध्यक्षांनी सांगलें की अध्यात्म आनी विज्ञान हे दोन्ही वेगळी वस्तू न्ही. एका रथाची 2 चक्रां. राधाकृष्ण आमचे जे आशिल्ले राधाकृष्णन आमचे वायस प्रेसिडेंट मागीर प्रेसिडेंट जाले ते सर्वपल्ली राधाकृष्णन अतिशय बुद्धवान विद्वान. जेन्ना ते वॉशिंग्टनाक गेल्ले तेणे ताका एका मनशान विचारले की विज्ञानीक म्हणटात की जें कितें दिसता तें विज्ञान, जें कितें दिसना तें अध्यात्म म्हणून. अध्यात्माक अर्थ आसा काय म्हणून अशें वैज्ञानिकाचें मत. स्वाम्यान आनी राधाकृष्णान सांगले जे कोण वैज्ञानीक अध्यात्मान ना ते अर्धकच्चे विज्ञानीक आणि जे अध्यात्माक मानतात ते पूर्ण विज्ञानीक. आमचे स्वामी महाराज हे मेकॅनिकल इंजिनियर विज्ञान आणि अध्यात्म हांकां दोगांकय बरोबर घेवन वचून आमकां समाजाक मार्गदर्शन करपी स्वामी महाराज आसात आणि म्हणूनच आमची आसा. आणि म्हणून ह्या 100 दिसाच्या ह्या हातूंत आमकां एक संधी मेळ्ळ्या. हरिभजना बिन काळ घालवू नको रे,
अंतरीचा ज्ञान दिवा मालवून कोरे. ही सोयरोबानाथ आंबियेची एक ज्ञानाची कथा की हरिभजन शिवाय म्हणजे आमकां जेन्ना संकट येता तेन्ना देवा म्हऱ्या धांवतात, स्वाम्या म्हऱ्या धांवतात. आणि जेन्ना संकट येना तेन्ना देवाकय विसरतात, स्वाम्याकय विसरतात, आवय बापायकय विसरतात. पूण जर आवय बापाची सदांच सेवा केली, देवाची सेवा आराधना केली, भक्ती केली आणि जाणट्याचे आदार केले तर आमचो अंतरींतलो ज्ञानाचो दिवो केन्नाच विझपाचो ना, तो केन्नाच पालवपाचो ना. आणि म्हणून 100 दिसाक आमच्या काळजांतलो ज्ञानाचो भक्तीचो दिवो ह्या स्वाम्याच्या उपासनेंतल्यान सदांच प्रज्वलित करपाची संदी तुमकां ह्या चातुर्मास कालाक मेळ्ळ्या, ती वगडे नाकात घेयात अशें मागता. आणि आतां आमचे उपाध्यक्ष मुकुंद कामत माम हे आता सगळ्यांचे आभार मानतात. मागीर स्वाम्याचे आशीर्वचन जाता. श्री हरि गुरुभ्यो नमः. श्री राम वीर विठ्ठल चरणी प्रार्थना करता स्वाम्याला आज्ञा घेवन एक आभार प्रकटना बद्दल 2 उतर उलयता. आय हे आमगेले विद्याजिरा चॅरिटेबल ट्रस्टाचे रजत महोत्सव वर्ष. ह्या वर्षाक हांगा चातुर्मास स्वीकार करका म्हण निर्णय घेवन हांगा येवन चातुर्मास स्वीकार करून आमकां सगळ्यांक कृतकृतार्थ केल्ल्या आमगेले विद्यमान गुरुवर्य श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज हांव नतमस्तक जावन प्रणाम करता. आणि आज 9 जुलय गेल्या वर्स 9 जुलयक श्रीमद विद्याधीराज तीर्थ स्वाम्यालो प्रथम पुण्यतिथी दिवस आशिल्लो. त्या दिवस स्वाम्यान वरुणराजाक प्रार्थना दवन घेवन वरुणराजान आमचेर कृपा केल्ली. आज बी 9 जुलय स्वीकार दिवस, आज बी वरुणराजान आमकां कृपा केल्ली आसा. म्हाका दिसता स्वाम्यान प्रार्थनेन 9 जुलय प्रत्येक वर्ष वरुणराजान हॉलिडे म्हण डिक्लेअर केल्ली दिसता. आता गेल्या वर्स सांगिल्ले स्वाम्यान प्रथम पुण्यतिथी वेळार बी सांगिल्ले हांगा पावसाळ्यात पडतेर उरतलो पण आमकां जनाल पावस जाय म्हूण गेलो. आमकां कायम जनाल पावस जाय अशी स्वाम्याले आशिर्वचनात तेन्ना म्हणचे. आज जनाल पावस बरेच प्रमाणात पडला. तुम्ही सगळे आयल्यात, तुम सगळ्यांक आज स्वागत आणि हांव कृतज्ञता व्यक्त करता. अशीच 100 दिवस जनाल पावस हांगा प्रत्येक उरू म्हण स्वाम्याला आशिर्वादान तुम सगळ्यांक हांव विनंती करता. हांगा आयिल्ले सगळे वैदिक वृंदान अति सुंदर रितीन स्वीकार समारंभ चातुर्मास स्वीकार समारंभ चलोवन दिलो. स्वाम्यानंतर तांणीच आमकां आशिर्वाद दिवचे, आमकां मनभर आशिर्वाद दिले तांणी तांकां सगळ्यांक हांव कृतज्ञता व्यक्त करता. हांगा आयिल्ले सगळे वॉलंटियर वृंद जे सगळे सेवाक कटिबद्ध रावून हांगा फुडले 90 दिवस काम करचिल्ले आसात तांकां सगळ्यांक हांव कृतज्ञता वर्त करता. आणि राजन भट मामा सांगिल्ले H1B विसा खातीर टेक्नॉलॉजिस्टाक प्रिफरन्स मेळटा म्हणून. बरेच कंट्री अशी आसात ते विसाक शेफ लोकांक प्रिफरन्स मेळटा आनी बाकी लोकांक मागीर प्रिफरन्स मेळटा. तशीच हांगा आयिल्ले शेफ मंडळी आमगेले किचन सांबाळटले आनी आमकां रुचिकर जेवण करून वाडटले सगळे टिमाक हांव कृतज्ञता व्यक्त करता. आणि सगळे हांगा काम केले कॉन्ट्रॅक्टर्स हांगे लोक तांणी भरपूर आमकां सहाय केल्ले आसा. तशीच हांगचे लोकल ऑथॉरिटी हांगचे आमदार MLA श्री प्रशांत ठाकूर, तशीच हांगचे लोकल लिडर बलराम पाटील आनी JM म्हात्रे आनी अनेक ग्रामपंचायतींतले सदस्य, ग्रामपंचायतींतले व्यवस्थापक मंडळ हांणी आमकां भरपूर हे केल्लें आसा, कोऑपरेशन दिल्लें आसा. तांकां सगळ्यांक आमी तशीच हांगचे ग्रामस्थांक खूब हांगा कुतूल आसा स्वाम्यांक येवन मेळका म्हणून. आयचे दिवस तांकां जालें ना येवच्या करता येवचें आसा तांणी तांकां सगळ्यांक हांव कृतज्ञता व्यक्त करता. आनी पुनः ची स्वाम्यांक आमकां कृतकृतार्थ केल्ले खातीर सदशा नमन करून घेवन 2 उजो संपयता. थँक्यू. ह्या चातुर्मासाची सांगता
29 सप्टेंबराक जातली ताजे पयलीं हांगा खुबशे कार्यक्रम आसात आनी हे सगळे कार्यक्रमाक तुमी सगळे उपस्थित रावचे स्वामी महाराजाची सेवा करची स्वामी महाराजांचे प्रवचन आयकून तृप्त जावचे आतां स्वामी महाराजांचे हांगा आशिर्वचन जाता शांत चित्तान तुमी एकाग्रतेन आयकुचें अशें मागता मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीरामं हनुमत सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानंद तीर्थसंसेवितं भजे ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्म श्रीगुरुभ्यो नमः हरिः औंदू वर्षाचे शोभकृत नाम संवत्सराचे चातुर्मास आम्ही आयच्या दिवसाक पनवेलांतू स्वीकार करत असाची सर्व लोकाले मनांतू एक विचार कसन की म्हळ्यारी की औंदू वर्ष शांतिकुंज सेवाश्रम आरंभ जावन 25 वर्ष जाता सिल्वर जुबली आसा ताजे खातीरी स्वाम्यान हांगा चातुर्मास दिल्ले म्हणून न्हू केलो लोकांना आलोचन केले उरताले किंतु हे विषय न्हय विषय विंगड आसा आनी हे चातुर्मास आमगेल चातुर्मास न्हय हे चातुर्मास आमगेले गुरुले संकल्प आमी परिपूर्ण करता आसाचे कित्याक की म्हळ्यारी 2019 कोविड आरंभ जाले आमी बद्रीनाथ चातुर्मास कोरंगेन आयल्याची तदनंतर हांगा कोविडाचे आरंभ जाले कोविडाचे आरंभ जालतना 2020 आरंभ जाल्ले आनी भारतांतू ते एप्रिल मे म्हळ्यार मार्च एप्रिल 2020 चड जायत गेले कडेरी लॉकडावन आरंभ जाले तेन्ना आमगेले गुरुना तेन्ना आलोचन केले की 2020 कसन एक चातुर्मास आसा ते आमी पनवेल वचून करत की म्हणून न्हू स्वाम्यान लेखिल्ले कित्याक की म्हळ्यार लॉकडावन
आणि पनवेल म्हणल्यार थोडे दूर जाता. लॉकडाऊन आशिल्ल्या निमित्तान कोणाक येवचें जायना आणि त्या निमित्तान पनवेल इतलो व्हड आमी संकल्प हे केले, इतलो व्हड आमी बांदिल्लो आसा. एक पंथा पनवेलान तो आमी चातुर्मास करे म्हणून न्हू त्यांनी आलोचन केलें. तेन्ना वैकेची आमी कशी रामनवमी दिवस डिक्लेअर करताना खंयचे रितीर आमी ते तुमकां एक सांजशी एक आमी हें करत आशिल्ले, क्ल्यू दित आशिल्ले. तशी आमगेले स्वाम्यान वैके क्ल्यू दित आशिल्लो आमकां की अंदू वर्सा चातुर्मास आमी हांग करताची. थंय महाराष्ट्रा म्हणून वैके सांगनाची, खंय म्हणून सांगनाची, हातून म्हळ्यार हांग तुला लागीं आसते आमी बेळगांव तुलें वचका पडटा अशी तशी म्हणत आशिल्ले. ते कडेर खंयचे कसं नाही कितें कळना. कडेर पळयल्यार स्वामेल म्हणा व्हड बरें 16 एकर भर जाग आसा अशी तशी म्हणा. कडे कळ्ळें पनवेलाची म्हणून, पनवेलाची बेळगांवतल्यान वचका म्हळ्यार कर्नाटकान हे म्हणून जालें, महाराष्ट्रा म्हणून जालें, मुंबयांतून हेय न्हय म्हणून जालें. कडे आशिल्लें एकच स्पॉट ते पनवेल अशी क्ल्यू करून न्हू स्वाम्यान दवरिल्लें. म्हळ्यार आमकां सांगिल्लें न्ही, कोणें तरी फोन केलतना कितें म्हळ्यार लॉकडावनान तूं स्वामे स्वकीय मठान तूं आशिल्लें तेन्ना कोणें तरी फोन केलतना अंदू वर्सा चातुर्मास आमी धूर करताची आनी अशी अशी आसा. तेन्ना आमी आयकल्लें, तांकां वैके सांगिल्लें ना म्हळ्यार तांकां कळना. आमकां कळ्ळें कितें एक दीस पुत्तूपै कापेले थोडे लॉकडावन रिलीज जाले नंतर. कितें म्हळ्यार चातुर्मासा बशी आमी जुलय ऑगस्टा लागीं जाता, जुलयान जाता. सो पुत्तूपै कापेले. पुत्तूपैक आपूण न्हू आमी अंदू वर्सा चातुर्मास पनवेल करका म्हूण लेखल्या म्हूण न्हू स्वाम्यान सांगलें. कडेरी पुत्तूपै भिल्लो. कितें भिल्ल की म्हळ्यार स्वाम्यान चातुर्मास करचे वय किंतु त्या बॉर्डर आले की तुमगेले ते चेकिंगांनी उरता, ते चेकिंगांनी करनाशी स्वाम्याक कशी व्हरचे तांणी काय सोडनाची. ते निगेटीव जाल्ले टेस्ट रिपोर्ट दिवं का, टेस्ट रिपोर्ट दिल्यार मात्र तांणी सोडचें जाता. आतां स्वाम्याक थंय वचून टेस्ट करचे तांणी ते हे करचे ते समजायना. स्वाम्याक सांगे म्हळ्यार ताका धैर्य ना की अंदू वर्सा चातुर्मास परतगाळीन तूं करे म्हणून न्हू हे करचे ताका धैर्य ना. कडेरी मस्तीतलो ताण प्रयत्न केले. कडे लास्ट खंचकीचे एक बरे मुडार आशिल्ले स्वामी आनी ताणें सांगलें अशी अशी आसा आमी कशी करचे नाका आमी अंदू वर्सा आमी परतगाळीन तूं करचें म्हणून कडेन निश्चय केलें. आनी त्याचीच तांगेले अंतिम चातुर्मास घडली 2020. त्याची तांगेले अंतिम चातुर्मास. किंतु त्या पनवेलांत घडका म्हणून आमगेले स्वामील इच्छा आशिल्ली. ते इच्छा ते संकल्प आयच्या दिवसाक आमी पूर्ण केले. 2000 कुमटा चातुर्मास म्हालगड स्वामील संकल्प, पनवेल चातुर्मास तांगेले संकल्प. त्यातून आमी भाशणांत पहिले सांगले की हे चातुर्मास आमगेले न्ही तांगेले आनी तांगेले संकल्प पूर्ण करचे कितें आमी हांगा आयले. आणि योगायोगानं 25 वर्ष वैक्याची त्याची संदर्भात जाता आशिल्ला जन आमकां ते डबल इफेक्ट 25 वर्ष वैके मेळ्ळे आणि स्वामील संकल्प ही पूर्ण करचे एक अवकाश मेळ्ळे. आता नंबरोलॉजीन तेवे आता उट्टू लोकांनी एक नंबर घेतले, एकल्यान 5 घेतले, एकल्यान 7 घेतले आणि तांत येवन घेवन प्रयोजन ना. आता आमी दुसरो नंबर घेवे 9 नंबराक उडे 5 जाले 7 जाले 9 नंबराक उडे. आमगेले पनवेल चातुर म्हळ्यार हे पनवेल शांतिकुंज सेवाश्रम आरंभ जाले केन्ना 1998 ऍड करा कितले जाले 9 जाता आणि आयची तारीख जुलै 9. 25 वर्ष जाल्या नंतर परतून त्याची 9 तारीखाक हांगा आमी चातुर्मास स्वीकार करत आसाचे. 1998 तांत कसं 9 आसा त्याची 9 तारीखाक आज आमी हांगा चातुर्मास स्वीकारत आसाचे. 25 वर्षानंतर आमी निश्चय केले न्ही आयची तिथी आणि त्या दिवसाक ते संख्या आयला जेन लेक्चर ना की देवाल 7 पनवेलच्या लोकांक आसा म्हणून लेक्चर काडटा. आता चातुर्मासाचे विषय सर्व लोकांक वत आसा. प्रतिवर्ष स्वामी खंयचे ना जे खंयचे एक गांवांत तूं चातुर्मास स्वीकार करताच
चातुर्मासाचे उद्देशची कसन की म्हळ्यारी ह्या 4 मास म्हळ्यारी आषाढ श्रावण भाद्रपद हेतूची हे 4 मास कसन असा हे 4 मासांतू खंयची प्रयाण करचेक जायना एकची स्थानार बसून घेऊन त्यांनी देवाले पूजन की पाठ प्रवचन की लोकांक आशीर्वाद की ह्याची जी करत तसले एक परिपाठ चातुर्मासांतू सांगिल असा कितेक चातुर्मासा कालान तू भायर वचना कितें संचार करनाका म्हणून सांगले कित्याक म्हळ्यार पावसाळीन तू हे चातुर्मास कालांत कसन आसा अनेक जीव जंतू तांगेल उठूची तेन्ना उत्पत्ती काल तेन्ना उठू तांगेले उत्पत्ती काल बॉर्न जावचे तसले तांगेल काल उरता आम्ही संचार केलो म्हळ्यार संचार करत करत असताना सान क्रिमी कीट जंतू कसकसन उरताची आम्ही मे बी मस्तून गेल्लो उरताची आमकां कळना थंयकी आमी मस्तून गेल्लो उरताची आमकां कळनाशी आमगेल्या निमित्तान अपराध घडता हिंस करची न्हय चातुर्मास कालांत तूं कायिक जावो वाचिक जावो मानसीक जावो मनान वैकेची कोणाकची हिंस करचेक जायना वाचिक शब्दांतल्यान वैकेची लोकांक आमी त्रास दिवचेक जायना हिंस करचेक जायना आनी कायिक खंयचे रितीर वैकेची स्पर्शास्पर्श करून वैकेची आमी कोणाकय एक व्यक्तीक हिंस करचे जाय म्हळ्यार अहिंसाची हे संपूर्ण चातुर्मासांत आमी परिपालन करता ताजे अर्थ हे न्ही 4 महिने स्वाम्यान अहिंसा म्हळ्यार कडनंतर हिंस करचे म्हणून त्या अर्थ न्ही चातुर्मासांत विशेष जावन गेलो तेन्ना विष्णू आमी वैष्णव आमगेले एक सिद्धांत आसा की शयनी एकादशीक देव तेन्ना निद्रावस्थेंत वता आनी कार्तिकांतू प्रबोधिनी एकादशी दिवस जागरण जाता म्हणले आमगेले परिपाठ त्या 4 म्हयन्यांतू आमी चातुर्मासाचे आचरण करताची स्वामी कशी 4 महिने काय बसनाची आमगेले अंतू शास्त्रांत सांगेल प्रमाणे कसन पक्ष आसा पक्षाक वैकेची मास म्हणले संज्ञा आसा पक्षो वै मास म्हणून गेलो आमगेल्या शास्त्रकारांनी सांगिल प्रमाणे 4 पक्ष 4 मास म्हणून गेलो ग्रहण करून गेलो आषाढ कडेरी श्रावण आणि भाद्रपद आषाढाचे एक पक्ष कडेरी मुकाविले श्रावण आणि भाद्रपद अशी मेळून गेलो भाद्रपदाचे एक आषाढाचे एक पक्ष आणि श्रावणाचे 2 पक्ष अशी म्हणून गेलो त्या चातुर्मास परिगणन केले किंतु औंदू वर्ष सांगले डबल इफेक्ट म्हळ्यार औंदू वर्ष डबल इफेक्ट म्हळ्यार कसन की म्हळ्यार अधिक श्रावण हांग प्राप्त जाले अधिक श्रावण मास औंदू वर्ष पनवेलकारांक प्राप्त जाले आणि चातुर्मासांत येवचे ते अप्रूप आफ्टर बेळगांव चातुर्मास नेक्स्ट चान्स मिळे पनवेलाकची ताजे मध्ये श्रावण मास आयले ज्येष्ठ मासांत एक आयिल्लो आसा एक आषाढ मासांत आयिल्लो आसा तेन्ना चातुर्मास उरना चातुर्मासांतूची अधिक मास येवचे ते व्हड अप्रूप तांतू श्रावण मास येवचे आनीक अप्रूप तांतू श्रावण मास मेळचे आनीक अप्रूप तसल एक भाग्य पनवेलकारांक प्राप्त जाल्लो आसा हे संपूर्ण चातुर्मासांतू संचार करचेक जायना नित्य पाठ प्रवचन देवपूजा ना अभ्यास करचे अध्ययन करचे ह्याचीच एक परिपाठ तशीची आहार नियमाचे वैकेची आमी तेन्ना कितले जावका तितले आमगेले शास्त्रकारान सांगले आसा 4 म्हयन्याक 4 रितीचे एक सांगिल्ले आसा पयले मासांत तूं खंयचे रितीचे धान्य हे तेन उठू करचेक जायना त्या नंतर नेक्स्ट मासांत तूं दधी स्वीकार करचे जायना धंय स्वीकार करचे जायना तदनंतर नेक्स्ट मासांत तूं आमी दूध ग्रहण करचे जायना चतुर्थ मासांत तूं द्विदळ व्रत म्हणून आरंभ जाता अशी 4 मासाक एक खाणाचेरी रिस्ट्रिक्शन घाले उठूच आहार स्वीकार करचे जायना प्रति एक मासाक एक आहाराचे रिस्ट्रिक्शन तुम्ही लेखताले कसन जाता चातुर्मासांत तूं अशें उठू रिस्ट्रिक्शन घालून हे आहार खावचे न्ही ते आहार खावचे न्ही अशी करका तशी करका ते नाका हे नाका कसले कशी सांगिल्लें आसा तुम्ही आहाराचे कितले महत्व स्कीम म्हळ्यार आमी आहार कशी खाताची ताजे प्रभाव शरीराचेर पडटा ताजे प्रभाव शरीराचेर पडटा खंय तरी लग्नाक गेलतना
खंय तर लग्नाक गेलो उरता कोणे तरीची न्हिदलो म्हणले का खंय की बशिल्लो उरता आनी दनपार नंतर ताका न्हीद आयली म्हणले का कोणे तर कसन मरे न्हिदला तूं म्हणे ना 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 थंय आमसाणी गोज्ज केल्ले खाल्ले ताज्यान म्हाका न्हीद आयल्या म्हणटा बरे पायस खालो खाल्ले नंतर पोट भरले न्हीद आयले आता तो खंय ताका रिजन सांगता आसा ते पायसाक की नाजाल्यार ते आमसाणी गोज्ज की कसन येतले XYZ सो त्या आहारा निमित्तानं म्हाका न्हीद आयल्या म्हणून तो सांगता आसा आहारा निमित्तानं ताका न्हीद आयल्या म्हणून सांगता तेतकून दनपार वेळारी चड शीत हे तांणी खायनाची दनपार वेळारी ऑफिसान तांणी कोण वताची ना आनी कोणे तरी शाळेंत वताची तांणी शीत न्ही जेवना कितें की म्हळ्यार शीत न्ही जेवलो फुडें ना पोट भरता पोट भरले नंतर ताका थोडे वेळ निद्रा घेवची तसले एक संदर्भ येता आमी जेवण करनाका म्हणून सांगतानाची आहार शरिराचेर कशी परिणाम जाता म्हळ्यार कितें तुमकां उदाहरण दे आतां मस्त लोकांक डायबिटीस जाता आसा मस्त लोकांक विचारल्यार कोणा लोकांक कॅन्सर म्हणून आयकताची नाजाल्यार अनेक लोकांक डायलिसीस म्हणून हें करता आसाची हाका कारण कशें ना हाका कारण कशें डॉक्टर सांगता तुमी हें केलें तें केलें हाका मेन कारण आमीच आमगेल आहार पद्दती टोटली चेंज जाल्या टोटली म्हळ्यार टोटली चेंज जाल्या तुमी केन्ना तरी पक्षी साना साना पक्षी व्हड पक्षी जावो केन्ना तरी तुमी पळयले रात्री 12 घंटे खवचे न्ही पळयले खंयचे पक्षी रात्री 12 घंटे खवचे गेले हॉटलाक जावो हांगा तरी वतावे पळयले तुमी खंयचे पक्षी गाय केन्ना तरी रात्री 12 घंटे खवचे गेले म्हशी खंयचे प्राणी घ्या तांगेल आहाराची पद्दत आसा आमगेल कशी की म्हळ्यार आमी खायत आसतनाची आमी उदक पिताची आमी खाता आसतनाची आमी उदक पिताची खावन जाले नंतर वयक उदक पिताची केन्ना तुमी पळया गाय लागीं वचा नाजाल्यार सुणे लागीं पळया नाजाल्यार तुमी खंयचे पक्षी पळया तांगेले खंय लागीं उदक आसवे खाता आशिल्तना तांगेले खंय तर उदक आस की पळया तुमी गोरवांक खाण घालता गाय विचारता उदक हाण दी म्हणून घेवन हां गाय विचारता उदक हाण दी म्हणून घेवन ना तुमी खंयचे पक्षीक तुमी घाला नाजाल्यार मांकोड येता कॅन घेवन वता उदक दी म्हणटा ना आमी आमगेल्या सायडाक हांगा दिकान एक बिसलरी उदक हांगा एक बिसलरी उदक एक घोट म्हळ्यार एक घास घेतला आनी एकदां उदक पिलें जेवण जालें आनी उदक पिलें सो आमगेले आहार पद्दती चेंज जाल्ली आसा किंतु केन्ना तुमी आयकल्या की पक्षीक डायबिटीस जाले पक्षीक कॅन्सर जाले ना पक्षीक ताका डायलिसिसाक दवरले केन्ना तरी तुमी आयकल्या म्हशी म्हळ्यार आमगेल्यान तूं सांगताची की म्हशी बुद्धी नाक तुगेली म्हणून घेवन कित्याक म्हळ्यार ताका दूद पिले कडेन दाट जाता मात ते म्हशी बुद्धी अशें न्ही सांगताची ते म्हशी वैकेची उदक पिना तांणी केन्ना पिताची एक खावन घेताची खावन जाले नंतर कडेर मुखार केन्ना गेले तेन्ना कडेर तांणी उदक पिताची ना पक्षी पळया तांणी सकाळीं तांणी उदक पिताची आनी कडेर खंय दनपार खंय खायत उरताची तांणी केन्नाची खाताना उदक पिनाची आमगेल्यान तूं लिमीट ना जेवचे पयले वेगे पिताची जेवताना वेगे पिताची जेवण जाले नंतर वेगे पिताची आमगेल्यान तूं पद्दत ना पयले आशिल्ले आतां पद्दत ना तेतकून पयलीं आमी आयकनाशिल्ले हे शब्द टू आयकनाशिल्ले खंयचे प्राण्यांक वयके ना पळय तुमी घरांत तुमगेल्या घरांत जेवपाक जाल्यार ना भायर खंय तरी सुणे उरताची मस्तीतले नमुने प्राणी जीव जंतू आसा खंयचे प्राण्यांक अशी जाल्या म्हणून खंय आयकल्या तुमी मनशाक मात्र जाता खंयची देवानं आमकां सृश्टी केल्या त्याची देवानं तांकां वयके सृश्टी केल्या किंतु तांकां जाताना आमकां जाता आसा कसन वेता जर तुमी डिफरन्स काणगेन पळयले म्हळ्यार मेन डिफरन्स आमकां कसन मेळटा की म्हळ्यार हेचीच आहार पद्दतीन तूं मस्त व्यत्यास जाल्लो आसा आनी त्याची आहार पद्दतीन आमकां आयच्या दिवसाक हे उठूची शब्द आयकुच्याक मेळटा आसा हे संपूर्ण चातुर्मासान तूं आहाराचे नियम आसाची विशेष जावन घेवन एक आहार
एक आहार सिद्ध जावका दिले खंयचेच एक जेवणा पदार्थ सिद्ध जावका दिले ताकाच म्हण एक समय असा ताकाची समजावून घेवन एक समय असा पहिले तुमकां सिंपल जावन सांगपाचें म्हळ्यार पहिले काळांत कुकरांनी नाशिल्ले पहिले काळांत प्रेशर कुकरांनी नाशिल्ले त्या उठूची आत्ता काळाक आयिल्लो आसा पहिले काळाक एक दाळी शिजोवच कितले निमिष लागता आशिल्ले एक दाळी शिजोवच कितले निमिष लागता आशिल्ले अर्ध तास वता आशिल्ले 40 निमिष वता आशिल्ले ना 1 तास वता आशिल्ले ना 2 तास वता आशिल्ले किंतु आज ही प्रेशर कुकर आयिल्ले निमित्तान खाली 10 निमिषा भितर तुम्ही दाळ शिजयत आसाची ही पद्धती विंगड ही पद्धती चुकी फाल्यां प्रेशर कुकर वापर नाका म्हणून आमी सांगतानाच फाल्यां कुकर वापरचे नाका स्वाम्यान न्ही आमी त्या सांगतानाच कित्याक सांगिल्लें की म्हळ्यार दाळी जावचेक कितले वेळ घेता दाळी एक जावचेक कितले म्हळ्यार कितले म्हयने काडटा 4 म्हयने वता ना 6 म्हयने वता आनी शिजोवचेक 10 निमिष पुरो कुकरांत घालताची उदक घालताची 2 शिटी हाडताची दाळ शिजले ताजे ते पौष्टिक कसन आसा ते सत्व उठू वता तातूंत म्हालगडे ते पौष्टिक अंश येवका जाल्यार अर्ध ते 1 तास पर्यंत दाळ शिजोवका पडटाशे बट आमी तितलो समय दितानाच आमी पटकनेच आमी हें करता क्विक जावं आमकां आमी समय हें करता ताजे ना आमच्या शरिराचेर परिणाम करता म्हण आमी मस्तित्ल पद्धती आमी कमी केल्लो आसा हे संपूर्ण चातुर्मासांत अनेक रितीचे व्रत सांगिल्ले आसा उपवास सांगिल्ले आसा मस्तित्ल सांगिल्ले आसा विशेष जावन घेवन आमी देवाले नामस्मरण करता म्हणून घेवन सांगिल्ले आसा आमी कितले चातुर्मासांत देवाच नामस्मरण करताची देवाल उडकास काडताची तितलो आमकां फल म्हणून घेवन आमकां सांगिल्लें आसा कित्याक की म्हळ्यार तुमी पळया एक खंयचेय वस्तूचे किंमत वाडका जाल्यार ताकाय एक हद म्हणून घेवन एक आसा ताका म्हणलें एक हद म्हणून घेवन आसा तुमी जोळा बुंडी पळयली उरता खाली जोळा बुंडी कितले रुपये उरता 5 रुपये 10 रुपये उरतले बट त्याचीच तुमी रोडारतान भाजील म्हळ्यार तो 10 रुपये आशिल्लो तुमकां 20 रुपयान दिता जोळा बुंडी 10 रुपये ताका हून केलें ना खाली रो जोळा बुंडी आसा ताका 5 ते 10 रुपये दिले तुम्ही ते शिजेल नंतर शिजेले नाजाल्यार भाजील नंतर त्याची जी पदार्थाची व्हॅल्यू कितले जाले 20 रुपये उरले 20 रुपये उरले त्याची जोळा बुंडीची कॉर्न तुम्ही त्या पॉपकॉर्न कोण घेवन खाल्ले म्हळ्यार त्याचीच तुमकां 50 रुपये वता म्हळ्यार त्याची पदार्थ कितलो हून करताची तुम्ही खाली जोळा बुंडी हून करना त्यातून ताची व्हॅल्यू 5 की 10 रुपये कडेर तुम्ही केंडार भाजी ताची थोडे भाजी ताची त्यातून ताची व्हॅल्यू 20 रुपये किंतु पॉपकॉर्न करताना समज धांपून घेवन सम हून करताची मस्त म्हळ्यार मस्त हून करता ते फुटून येवका तितलो हून करताची त्यातून ताची व्हॅल्यू 50 रुपये आता हे सांगचेक चातुर्मासाक कसन लिंक कसन की म्हळ्यार आता चातुर्मास व्रत आयले आता चातुर्मास व्रत आयले आता 5 रुपये तितले सेव करका म्हणून आसा की चड सेव करका की पॉपकॉर्न तितले आनीक चड सेव करका की हे तुमगेल हातांत आसा हे आमगेल हातांत ना सो आता तुम्ही आलोचन करा की चातुर्मासांत हांव कितले देवाल स्मरण करका खाली उरून गेल हे करका जाल्यार तुमकां व्हॅल्यू तितलेच 5च थोडेची चड नामस्मरण केले थोडे आनीक देवाल तुम्ही भक्ती केले तेन्ना तुमगेल व्हॅल्यू वाडले आनीक चड तुम्ही उपवास केले चातुर्मास व्रत धारण केले नाजाल्यार तुम्ही नक्त भोजन दिवा भोजन प्रदक्षिण मस्तितलं व्रत केले तेन्ना तुमगेल व्हॅल्यू पॉपकॉर्न तशी चड जाता आता तुम्ही डिसायड करा की तुमकां खंयची जावका कॅटेगरी आसा आता खंयची जावका तुम्ही पळय उट्टू लोकांक पॉपकॉर्नाचे जावका उट्टू लोकांक फल ताजे जावका बट करचेक आमकां 5 रुपये जावका फल 50च मेळका
फल 50 मिळका बट कर का कितले 5च कर का. सो अशी कशी जाता. तर तुम्ही कितले देवा कितरी स्मरण करचे अवकाश दिताची तितलं तुमका बेनिफिट मिळता. एकल्यानं सांगले की इंग्लिशान तसा मनी सेज अर्न मी फॉरगेट एव्हरीथिंग. मनी सेज अर्न मी फॉरगेट एव्हरीथिंग. टाइम सेज फॉलो मी फॉरगेट एव्हरीथिंग. टाइम सेज फॉलो मी फॉरगेट एव्हरीथिंग. फ्युचर सेज struggle for me forget everything. Future says struggle for me forget everything. Calendar says turn me and forget everything. Calendar says turn me and forget everything. But our God simply says just remember me, I will give you everything. आमगेल देव कसन सांगता की मिळेल बाकी. सो जस्ट रिमेंबर खाली स्मरण करचे अवकाश तुमका ह्या चातुर्मासांत मेळ्ळा. खाली स्मरण करा. उठू बाकीच उठू तोची दिता तोचीच उठू दिता आणि कसं नाही करा. बाकी लोक उठू सोंड सोडा म्हणता बट तो कसं म्हण तू म्हाका धरा बाकी उठू हांव धरून घेता म्हणता. तसले करुणामूर्तीले संदर्भ ह्या चातुर्मास व्रतांत आमकां प्राप्त जाल्लो आसा. हे सोड नाकाचे. हे सोडचे वत नाकाचे. कितलो अवकाश मेळटा तितलो तुमी प्रयत्न करा. विशेष कसं की म्हळ्यार आजकाल आता नेक्स्ट अधिक श्रावण मास येता नेक्स्टची. आता उट्टू लोक शाकाहारी जावन बसताचे. आता उट्टू लोक शाकाहारी जावन घेवन बसताचे. कित्याक की म्हळ्यार श्रावण आयले. श्रावण मुळे पुढे ना तुमगेले एक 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 ना आता कसाने आम्ही हे ना मत्स्य भक्षण करचे ना खंयचे मांस भक्षण करचे ना हे ना. आता श्रावणांत करनाची तुम्ही देवा पूज केल्या ओके. श्रावणानंतर खाता न्ही ते तुमकां गोत आसा की हांव खावन घेवन देवा हे करता आसा फल मेळना म्हणून गोत आसा. तर आनी कितें खाता आसाची. तर आनी कितें खाता आसाची. श्रावणांत फुल्ल शाकाहारी जाले. श्रावणानंतर त्यांना देवा पूजेक व्हॅल्यू ना हांवें. श्रावणांत मस्त हे केलें बट नंतर भाद्रपद हंतनी त्यातून आम्ही सांगचे कसन की म्हळ्यार आम्ही संपूर्ण सारस्वत समाज शाकाहारीची उरका. संपूर्ण सारस्वत समाज शाकाहारी उरका. आज हांग बशील आसाची कोणे तरी मत्स्य भक्षण केलं उरताले ना आणि कसाने तरी मांस भक्षण जाल्लें उरता. चूक जाली जाल्ले किंतु आज तुलेन आमी एक निर्धार केले की आमी ह्या उठूची त्याग करताची. आमी तुमकां चातुर्मासांतू दाळी त्याग करा दूध पी नाकाची धंय हे कर नाकाची हे करता आणि आमगेल्यान ते करनाची. बट आमी तुमकां सांगताची ताजे विपरीत कसन आमी खाता आसाची त्या पयलीं त्याग करा. त्या तुम्ही त्याग केल्यारी देव तुम्ही पूजन केलं उठूच ग्रहण करता. कित्याक म्हळ्यार देवानाची भगवद्गीतेन सांगले तामस भोजन भक्षण केल्यारी तुमगेल पूजन हांव ग्रहण करना म्हळ्यार. कित्याक म्हळ्यार तामस आहार खाल्ल्यारी तामस विचारची तुमगेल मनांत येता आणि तसल विचारान तूं मागेल पूजन केल्यार हांव ग्रहण करना. त्यातून तुम्ही श्रावणांतू शाकाहारी जाताच. त्यातून तुम्ही श्रावणांतू शाकाहारी जातात आणि बाकी टायमार संदर्भ पळयतना तुम्ही भक्षण करतात. किंतु आज संकल्प करा की हे सर्व ही कसन तामसिक पदार्थ आसा कसन मांस भक्षण आसा ते आम्ही विसर्जन करता. हां मत्स्य भक्षण आशिल्लें भाई ना म्हणनाच किंतु त्यांना संदर्भ तशे आयिल्ले त्या निमित्तान ते उपाय घेतले. कित्याक की म्हळ्यार जर आहाराक कसने खावचेक ना कसने आमकां ना मेळटना तेन्ना स्विकारल्यार ते चूक जायना. तेन्ना आतां आमगेल्या शास्त्रांत सांगले औषध रूपान सोर वेके पिल्यारी ते सोर म्हणून घेना औषध म्हणून घेत विना हा सोर म्हणून घेना. आता तुम्ही तशी सांग म्हळ्यार कोविडांतू उट्टू लोकांना हे केले कसाने सॅनिटायझर केले. तांत मेन पदार्थ कसाने उट्टू लोकांना हाता लावून घेतले कडे त्याची हातान मुखार गेले. किंतु ते कसाने औषध म्हणून घेता.
ते औषध म्हणून घेता आणि त्या संदर्भात ते जावक आशिल्ले त्या संदर्भाक ते जावक आशिल्ले. आता हांगा दवरल्यार कोण आसा कोणे नाची हांगा सॅनिटायझर दवरल्यार सॅनिटायझर ते नसा म्हाका कोणे वापरना म्हणटा तो जाल्ले मागेले खेळ संपल्यात. आतां न्ही ताका व्हॅल्यू ना. व्हॅल्यू वाडोवचे आनी व्हॅल्यू देवोचे दोनी आमीची. व्हॅल्यू वाडोवचे आनी व्हॅल्यू देवोचे दोनी आमीची. तुमगेले घर आसा म्हणले का ना तुमगेले गद्द आसा म्हणले का ताजे येद्रा तुलेन रोड गेले म्हळ्यार रिंग रोड गेले ना स्टेट हायवे गेले ना जाल्यार खंयचे एक रोड गेले म्हळ्यार त्या प्लॉटाचे किंमत तुमी वाडयताचे. कितें रोड गेले मागेले कशें कॉर्नर प्लॉट आसा फाल्यां रिंग रोड येता फाल्यां इतलो लोक येता ते जाता ऑटोमॅटिकली त्या प्लॉटाचे त्या जागेचे व्हॅल्यू वयर गेले. बट एक मनुष्य रोडार येवन पावल्यार म्हणून सांगा. एक मनुष्य रोडार आयल्या म्हणले का रोडार आयले म्हळ्यार तागेली संपत्ती हे आमी सांगता न्ही तो आतां पॉपर जाला रोडार आयला तो रस्त्यार येवन पावला म्हणटा पळय तेन्ना तागेली व्हॅल्यू कितली जाले 0. तागेली व्हॅल्यू 0. बट त्याचीच प्लॉट ताजे येद्रा रोड गेल्यार ताजी व्हॅल्यू इनक्रीज जाले आनी मनुष्य श्रीमंत आशिल्लो गरीब जावन घेवन रस्त्यार येवन पावलो म्हळ्यार त्या व्यक्तीली व्हॅल्यू 0 जाली. तातूंत व्हॅल्यू वाडोवचे आनी व्हॅल्यू देवोचे दोनी आमी करताचे. असेल एक चातुर्मास भाग्य पनवेलकाराक मेळ्ळो आसा की तो आजकाल कसन जालें की म्हळ्यार आमी उठूच मोबायलांतूच व्यस्त जावन घेवन बशिल्ले आसात. आंबे वयके रडता आसा आंबे वयके रडता आसा रडताच कितें की म्हळ्यार केन्नाही आंबे त्या जावन घेवन सकयल पळना आशिल्ले. झाड कोणाल की घरांत उरता भायर तुलो कॉम्पाउंडा भायर तुल्यान फातोर मांड गेलो ते आंबे पाडून गेलो कॉम्पाउंड दांटून गेलो आंबे घेवन घेवन येवचे. एक पयले काळांत ते आशिल्ले तेतून आंबे पड नाशिल्ले. आज कोणे फातोर मारतले नाची आज उठू फातोर मारतले ना उठू मोबायलार बसले तेतून आंबे वयके बेजारता आसा आनी तो स्वता पडता आसा. म्हाका मारताले कोणे नाची कोण म्हाका मारता आशिल्ले उठू लोक मोबायल घेवन बसले आनी म्हाका उपाय ना तेतून हांव चिची पड का नाजे पयले आंबे तशी उरता आशिल्ले आमी फातोर मारता आशिल्ले कडेर आंबे पडता आशिल्ले. किंतु आजकाल आमी मोबायलांत की ना जाल्यार बाकी हातूंत इतले व्यस्त जाले की म्हळ्यार आमकां आंबे मारचे वयके आमी वचनाचे. तेतून आमी सांगले आंबे वयकेची बेजारत आसा म्हणून. हे 21st सेंचुरी कशें नास की म्हळ्यार उठू लेस म्हणून सांगिल्लें आसा. उठू लेस फॉर एन एग्जाम्पल आमगेले फोन वायरलेस जाले कशें ने कुकींग आशिल्ले ते फायरलेस जाले. कित्याक की म्हळ्यार आतां उठूची तुमगेले इलेक्ट्रीक स्टोव आयले ना सोलार आयले फायरलेस जाले. कार कशें नासा ते उठू कीलेस जाले. कार कशें नासा ते उठूची कीलेस जाले. युथ्स आर जॉबलेस जाले. ते नयशीची ऑफिस आर पेपरलेस जाले. एज्युकेशन आर व्हॅल्यूलेस जाले. चिल्ड्रन्स आर मॅनरलेस जाले. पीपल आर फियरलेस जाले. डिवोशन इज फेथलेस जाले. अशी एवरीथिंग इज हॅज बिकम लेस बट स्टील होप आर एंडलेस अँड टुडे वी आर स्पीचलेस. कित्याक की म्हळ्यार उठूक कमी जायत आयले उठूक कमी जायत आयले. हें कमी जालें तें जाल्यार ऑफिसांत गेले आतां पेपर नाचके मोबायल पळयल्यार ताका वायर ना मोबायल आयले. आमकां गोत आसा केन्ना टेलिफोन आशिल्ले ते वायरान बांदून दवरिल्ले. घरान लँडलायन कसो म्हणटाची ते वायरा बांदून दवरिल्ले आनी केन्ना ते वायरा बांदून आशिल्ले तेन्ना आमी स्वतंत्र आशिल्ले. केन्ना लँडफोनाक केन्ना मोबायलाक वायर आशिल्ले तेन्ना मनुष्य सर्व लोक स्वतंत्र जावन घेवन आशिल्ले. आनी केन्ना ते मोबायलांतून वायर गेले मोबायल स्वतंत्र जाले आमी उठू बंधनां पडले. मोबायल उठू स्वतंत्र जाले आनी आमी उठूची बंधनांत पडले. कित्याक की म्हळ्यार मोबायल नाशीची आमी खंयचेय जायना. तुमी आमी हे उपवास कर ते उपवास कर आमी सांगना.
आम्ही दुसरो उपवास दिवे तुमका, नवीन उपवास दिवे. हा आम्ही नवीन उपवास दिवे. कसन उपवास की म्हळ्यार 2023 असा, तांतू 20 आणि 23 असेल मस्त वयोमानाचे चौडू आणि आसाची. बाकी लोकांना कर नाका म्हणून सांगतानाची. कितले लोकांना धार्मिक उपवास केला असा, म्हळ्यार नवरात्रींत उपवास केले, ना एकादशी उपवास केले, जन्माष्टमी उपवास केले, ना जे खंयचे तरी एक ना एक उपवास केले लोक हांगासाची. आणि सांगले उठलोक हात वयर उभार करतालेची, ताजे बद्दल काही डाऊट ना. बट आम्ही तुमका अनेक उपवास सांगे. एक दिवस मोबायलाचे उपवास, एक दिवस मोबायलाचे उपवास, एक दिवस गुगलाचे उपवास, एक दिवस व्हॉट्सअपाचे उपवास, एक दिवस इंस्टाग्रामाचे उपवास, एक दिवस तुमगे ट्विटराचे उपवास, एक दिवस तुमगे स्नॅपचॅटाचे उपवास. असल खंयचे तरी उपवास आरंभ करा म्हण एक दिवस तरी. बाकीचे धार्मिक उपवास जाल्यार आयच्या दिवसाक हे उठ उपवास करका पडे. कित्याक की म्हळ्यार हे नाशीची आमगेलें जीवन चलता नाची. मोबायल जावं का, मोबायल गुगल जावं का, त्याच नंतर बाकीचे हांगा तो फोटो उठू लोकांना घालत बसलेच. एक फेसबुकान घालायची, एक ना इंस्टाग्राम म्हळ्यार सांगले न्ही ते नाशीचे आमगेलें जीवन आजी ना. आमगेला आतां उपवास कितें करताची, उठू आहार असा, आहार असून गेनू संदर्भ पळोवन गेनू ते आहार खायनाशी उरता ते उपवास. तशी ह्या संदर्भ आसा असून वैकेची आम्ही वापरनाशी उरचे ह्याची एक उपवास. हाजे किंता चड उपवास आम्ही तुमकां सांगनाची. आमगेले हे कसन चलता आसा हे संपूर्ण एक पुस्तका म्हणके आसा. आमगे जीवन म्हळ्यार एक पुस्तक सारकी. एकल्यान इंग्लिशान सांगिल्ले की लाईफ इज लायक अ नोटबुक, लाईफ इज लायक अ नोटबुक, 2 pages are already written, 2 pages are already written, first page is birth and last page is death. First page is birth, last page is death, center everything is empty. मध्य कसन असा ते उठू खाली असा. हे पुस्तक तुमगेले आसा आणि मध्य कसले खाली असा. तंतू तुम्ही बरे कर्म करा, पनवेल चातुर्मास बरे सेव करा आणि ते उठू पुस्तक भोरून गेलो देवालेक तुम्ही परमिशन घ्या. संपूर्ण नोटबुकामध्ये खाली कसं पेजेस पळय, तुम्ही कसन कर्म केले, तुम्ही कितले गुरु सेव केले, कितले तुम्ही देवाल सेव केले, कितले तुम्ही मालगड्याल सेव केले, कितले तुम्ही ब्राह्मणाल सेव केले, कितले तुम्ही लोकांक दान केले, कसन उपकार केले, हे उठू बरे कर्म ते पुस्तकान भरा. पहिले पेज जाले, लास्ट पेज जाले, मध्य कसं पेज असा तंत उठू असेल बरे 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 कर्म करून घ्या. आणि ते इतले बरे कर्म जाल्या नंतर व्हॅल्युएशन सिग्नेचर घालचे देव स्वतः येऊन घेऊन उठू करून घेऊन देत तुमका. आणि कसं नाही ना कितें की म्हळ्यार लास्ट देवान घेवची कसन की म्हळ्यार त्याचीची यमराजान घेवची त्याचीची की कसन बर कर्म केले, कितले तुम पाप केले, कितले तुम पुण्य केले, कितले तुवें हे केले ते केले, ह्याचीच लास्ट बुक. तंतू फर्स्ट आणि लास्ट पेज काही महत्वाच ना, मध्येच पेज कसं आसा ते अत्यंत महत्वाचं आसा. आणि ते तुमगेल हातांत आसा की ते आम्ही बरे कर्म करून घेऊन ते फिल करता की वाईट कर्म करून घेऊन फिल करता की हे तुमगेल हातांत आसा. ना जाल्यार यमराजू तुमकां घेवन वचूंक येता. एकला आयलो एक पंता यमराजू एकल्याक घेवन वचूंक गेलो. ताका खाली 30 वर्ष, ताका खाली 30 वर्ष. तो सकाळी येवन घेवन बेल धाडीत आसा उठ म्हूण घेवन यमराज. तो आयलो कडेन हांव कोण तूं म्हळें हांव यमराजू, तुका घेवन वचूंक इतले बेगी आयले म्हागेले म्हूण सांगता तो. 30 वर्ष मात्र इतले बेगी आयले म्हाका लेटर म्हूण कडेन सांगलें पळय आयच्या दिवसाक ह्याची म्हाका लिस्ट मेळ्ळें आनी हे लिस्टा प्रमाणे फर्स्ट नांव तुगेलें आसा. मस्त लोकांना आसा आयच्या दिवसाक, मस्त लोकांना आसा. तंतू फर्स्ट तुगेलें आयच्या दिवसाक फर्स्ट केस तुगेलेची तुका हांव आपूण व्हरता. कडेरी
ते कोण 30 वर्सां चल म्हळ पळय तांचो पळय हांव सकाळी उठले नंतर म्हाका च्या पिवचे एक अभ्यास आसा. सकाळी उठले तेन्ना म्हाका च्या पिवचे एक अभ्यास आसा. हांव एक च्या पिता. तातूंत ताणें कसं केलें की म्हळ्यार एक हास्य कितें सांगिल्लें. च्या पिवचे ताणें सांगलें. ताणें च्या केलें आनी यमराजाक वेकेची गौरव दिले. यमराजा वेके दिले किंतु तांतू ताणें निद्दे मात्र घाले. निद्दे मात्र घालून यमराजा दिले आनी तो वेके च्या पिलो. यमराज निद्देंत गेलो. हाणें कशें केलें की म्हळ्यार तागे लिस्ट काण घेतलें. लिस्ट काण घेवन पयलें नांव तागेलें आशिल्लें. पयलें नांव तागेलें आशिल्लें ताणें कशें केलें लास्ट घालून घेतलें. ताणें लास्ट घालून घेतलें. थोड्या वेळान यमराज उठलो. ताका बरें जालें. बरी न्हीद पडलें. च्या मेळ्ळें. बरें जालें. कडेरी ताणें कशें सांगलें म्हळ्यार हांव तुका आपूण व्हरचें आशिल्लें बट तूं म्हाका इतलें आदर आतिथ्य दिवन म्हाका बरें जालें. तुगेले खातीर आज हांव पयलीं तुल्यान आरंभ करना सकल तुल्यान आरंभ करता. फस्ट तुल्यान आरंभ करना सकल तुल्यान आरंभ करता म्हण आनी परत हची आयलो. आनी परत हची आयलो. तात्पर्य कसन की म्हणा हास्य आयलें. तात्पर्य कसन की म्हळ्यार बरयल्लें चुकोवचें जायना. बरयल्लें चुकोवचें जायना. ताणें लेखलें की लास्ट घाल फुडें मागे लास्ट येता म्हणून ना. तुगेले हांतू ललाट रेखेन तूं आज हे बरयलें म्हळ्यार हे करचेचीच. हे आमगेले बदलचें जायना. एकलेले एक चान्स आसा. एकल्याला एक चान्स आसा आनी तोचीची देव. त्यातकून चातुर्मासान तूं तागेल सेव केल्यारी तागेल नामस्मरण केल्यारी तागेल बदल गुणगान केल्यारी तेन्ना हे कसन ललाट रेखेंत कसन जावच आसा त्या वैकेचे बदलून दिवच तसं सामर्थ्य तागेले एक आसा. ताण चेंज करत आमी चेंज करचेक जायना ना तुमी चेंज करचेक जायना. तसल शक्ती सामर्थ्य आशिल्लें तसल देवाले हे एक चातुर्मास व्रत. आणि तसल चातुर्मास व्रतांतू पनवेलकारांक अधिक श्रावण मासांतू मिळेल तसल भाग्य तुम्ही हे जर वापरून घेतील ना जाल्यार आणि हाजे किंता दुर्भाग्य आणि कोणाक ना म्हणटा. आणि असल भाग्य सर्व लोकांक प्राप्त जाले. अनेक लोक आजी स्वामेल हांगा चातुर्मास स्विकाराचे दिवसू तशीची पट्टारी आईल तसल दिवस मेळ निमित्तान अनेक लोक हांगा भाविक जन हांगा आईल बद्दल आमी संतोष व्यक्त करताची. विशेष जावन गेनू मुंबईतल्यान आयल्याची पुण्यातल्यान आयल्याची केरळातल्यान आयल्याची कर्नाटकातल्यान आयल्याची मस्त लोक आयल आसाची. तांणी आईल निमित्तान हांगा चातुर्मास संदर्भांतू देवाल सेव केले निमित्तान गुरुल सेव केले निमित्तान तुमगेल त्या नोटबुकांत कसन उरील सेंटर पेजीस आसा ते उठूची पुण्य कर्मांत भोरून गेनू तुमकां उत्तम स्थानमान गौरव प्राप्त जावं म्हणून गेनू श्री रामदेव वीर विठ्ठलाले आमी प्रार्थना करताची. देव सगळ्यांक बर घडोवो. तुमगेले जिवनांतू तुम्ही करता आसले उद्योग व्यवसायांतू तुम्ही राबता आसले घरांतू तुम्ही राबता आसले गांवांतू तुम्ही घेवच आसले शिक्षणांतू तुम्ही करता आसले वैयक्तीक जिवनांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत रो अशी देवचरणी आणि गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेला आशीर्वाद परभाषणाचे मी मंगल घडयताची. श्री कृष्ण अर्पण मस्तु. आता स्वामी महाराज फलमंत्राचे दितले जे परकी गांवांतल्यान आयल्यात आनी जांकां परकी वचपा जाय कोणाक रेल्वेन वचपाचें आसा विमानान वचपाचें बसीन वचपाचें आसा तांणी पयलीं येवन हांगा लायनीन येवन थंडपणान फलमंत्राचेर घेवचें आनी ताजे उपरांत जे स्थानीक जे हांगा आसात तांणी मागीर फलमंत्राचें अशें तांचे मागता. पुरुश मंडळीन हांगा पयलीं येवचें आनी प्रसाद घेवचो. पुरुश मंडळ करकञ्जसमुद्भवम् विद्याधरम्
विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये. स्वामी महाराजच्या आज्ञा असा साम लाईन करा, पहिली लाईन करा, पहिली लाईन करा. अच्छा प्लीज प्लीज तुम्ही सगळं नमस्कार करता. मधुविद्या प्रवृद्धये. वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा. वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा. श्रीराम निज सुता कृपा सागरा. श्रीराम निज सुता कृपा सागरा. वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा. वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा. श्रीराम निज सुता कृपा सागरा. श्रीराम निज सुता कृपा सागरा. जन परिपाल सदमला. शुभ करा नत जन मन तोष सुख करा. आश्रित जन परिपाल सदमला. शुभ करा नत जन मन तोष सुख करा. माधव प्रिय परमहंस पावन चरिता. माधव प्रिय परमहंस पावन चरिता. विद्याधिराजयति कर. सर्वाला एक विनंती आहे, तुम्ही दय कोण कोण्णे उरलेनाशी उरलेलंच नाही. आमगे समाजाचे गौरव बरे उरतले. गलाट करचे ना. समाज चंद करून एक एकले येऊन फलमंत्र शेत घ्या. तुम सर्वाला तुमगे उल्लो का म्हणस नाही. स्वाम्यान तुम फोळो का नाही. दय करून उल्लोच पहिल बंद करा. एकल्याने उल्लो ते ना दय करून म्हणता. प्रतिपति पितदास सेवका. बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा. रतिपति पितदास सेवका. बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा. मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा. मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा. मोद विठ्ठल चरण कमल भ्रमरा. वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा. वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा. श्रीराम निज सुता कृपा सागरा. श्रीराम निज सुता कृपा सागरा. श्रीराम निज सुता विद्याधीश कृपा सागरा. कृपा सागरा.
विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये। विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा। जन परिपाल सदमला शुभ करा नत जन मन तोष सुख करा आश्रित जन परिपाल सदमला शुभ करा नत जन मन तोष सुख करा माधव प्रिय परमहंस पावन चरिता माधव प्रिय परमहंस पावन चरिता विद्याधिराजयति कर संजाता वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा। रतिपति पितदास सेवका बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा रतिपति पितदास सेवका बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मोद विठ्ठल चरण कमल भ्रमरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता विद्याधीश
विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये। विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा। जन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा आश्रित जन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा माधव प्रिय परमहंस पावन चरिता माधव प्रिय परमहंस पावन चरिता विद्याधिराजयति कर संजाता वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा। प्रतिपति पितदास सेवका बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा रतिपति पितदास सेवका बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मोद विठ्ठल चरण कमल भ्रमरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता विद्याधीश